ಇವತ್ತಾ ಐಕಲ್ಲ सांगितले 250 258 257 जाले उपरांत येता हांव क्लू दिता येता म्हणून ओके थर्ड कंतार हे कंतार बारी सुबीत कंतार एकच एक आशा आज आमी हांगा आयले हांव जाल्यार आमची रेतेर काल कारकोळाक तुरांत आसली 9 वरां तावन 5 वरां पर्यंत थोड्यांनी ऑनलायनार पळयली जावंक पुरो आज 4 दीस हांगा तावन आमी जोग फॉल्स येता कोणा जोग फॉल्स येवंक आसले आमचे टीव्ही येत ताच्या उपरांत आमी ब्रह्मावार येता 3 दीस ब्रह्मावाराच्या संजेर 2 दीस हांव मणिपाल इगर्जेन इंग्लिशान रेतेर दितलो ताच्या उपरांत आमी भद्राभाशे 40 दीस आमचे पयण रेतेरीचे पयण आसतले तुम्ही म्हणून बरो फादर इतली दग आसा तुमकां टायर्ड जायना गी आमकां टायर्ड जायना जेजू खातीर रावतना टायर्ड जायना काल हांवें पळयलें कारकोळान सकाळी 9 वरां बसलो लोक 1 वरां बसोरो उठोवंक वचूना बसून आसात हांवें विचारलें टायर्ड ना फादर देवाचें उतर आयकतात आमकां कितलो संतोश जाता गी प्रेज द लॉर्ड सांगा प्रेज द लॉर्ड देवाचें उतर कितें दिता संतोष दिता दिता की ना दिता गी ना दिता हांव इल्लो मोठो आसा मनीस बरो जैते हांव तुमकां जोर करना प्रेज द लॉर्ड हालेलुया ओके पयले भाऊ विलियम गायतलो ताच्या उपरांत फाटल्यान आमी ताचे सांगता गावचे एक आशा जेसू ओय सोम्या तुझे संगीची एक आशा दुसरी ना आशा का तुझी सेवा करची आशा एक आशा जेजू तुझे संगीची एक आशा जेजू सांगा ते 4 दीस आमी रावया ताचें उतर आयकुया आमची आशा ताचे संगी जिवंक आशा एक आशा जेसू तुझे संगीची एक आशा गावया एक आशा जेजू तुझे संगी जिवंक आशा आनी बोटी एक आशा जेसू तुझे संगी एक आशा एक आशा जेजू तुझे संगी जिवंक आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा दुसरी ना आशा म्हाका येस लॉर्ड तुझी सेवा करची आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा एक सांगा म्हणया तुझे संगी जिवंक आशा सकट सांगाता एक आशा जेजू तुझे संगी जिवंक आशा Lord, we praise you, Lord. Welcome, Jesus.
बूक मेळ्ळेगी बूक मेळ्ळेगी पयलें चरण कितें म्हणटा गट्ट वासा पळया वासा 1 2 3 स्टार्ट आमी हांगा सैरीक पळोवंक येवंक ना वासा कन्नड वासूंक येता मू वासा वडातले 1 2 3 स्टार्ट म्हज्या दोळ्यांक आशा तुजी महिमा पळोवंक आशा म्हज्या कानाक एकच आशा कोणाचें उतर आयको जेजूचें उतर आयकोंक तर आमचे दोळे आमचे कान आमच्या दोळ्यान ताची महिमा पळयता जेजू म्हणलो जो पाती येता पळ तो ताची महिमा देखता आनी आज तुमी आयकतात कितें आयकतात देवाचें उतर आमचें थंय काम करता प्रेज द लॉर्ड उजवो हात वयर उबारून मागया सुमया जेजू आमच्या दोळ्यांक एकच आशा तुजी महिमा पळोवंक आशा ह्या रितीरींत आमी तुजी महिमा पळोवचे बरी आमचे दोळे उक्ते कर जेजू आमच्या कानांनी सुवार्थ आयकोवचे बरी आमचे कान सुवार्थेक उगाड हालेलुया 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 वड्या तळ्यान जेजू होगळा जेजू जेजू आमचे दोळे आमचे कान अभिषेक कर आशीर्वादान तूं बरो तुजी महिमा हे रितीन तूं आमकां दाखय जेजू हालेलुया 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 तुझी महिमा पळोवंक आशा म्हज्या दोळ्यांक एकच आशा तुझी महिमा पळोवंक आशा म्हज्या दोळ्यांक एकच आशा तुझी महिमा पळोवंक आशा तुझ्या कानाक एकच आशा तुझे उतर ऐकूंक आशा म्हज्या कानाक एकच आशा तुझी उतर ऐकूंक आशा कानाक एकच आशा उतर ऐकूंक आशा म्हज्या कानाक एकच आशा तुझे उतर ऐकूंक आशा तुझे उतर ऐकूंक आशा आमच्या हात उबारून देवा करका दिवन सुमया जेजू अर्गान जेजू होकळाप जेजू महिमा तुका सोमया जेजू एक आशा जेजू आशा जेजू तुझे संगी जियेवंक आशा म्हज्या पायांक एकच आशा तुझे वाटेन चलोवंक आशा म्हज्या पायांक एकच आशा तुझ्या पायांक एकच आशा तुझ्या वाटेन चलोवंक आशा म्हज्या पायांक एकच आशा आमचे पाय आशीर्वादीत कर जेजू तुझ्या वाटेन चलोवंक आशा म्हज्या हातान
मनांत एकच आशा तुझे खातीर वावरूंक आशा म्हज्या हातांत एकच आशा तुझे खातीर वावरूंक आशा म्हज्या काळजांत एकच आशा तुजो मोग करची आशा म्हज्या काळजांत एकच आशा तुजो मोग करची आशा म्हज्या काळजाक एकच आशा तुजोच मोग करची आशा माझ्या काळजात एकच आशा Yes, Lord. तुझंच मोग करची आशा म्हज्या मनांत एकच आशा तुजी कुशी पाळूंक आशा तुझ्या मनात एकच आशा तुझी खुशी पाळूंक आशा तुजी कुशी पाळूंक आशा अर्गा जेजू होगळाप जेजू महिमा तुका सोम्या जेजू पगला जेजू पगला जेजू महिमा तुका सोया जेजू एकच एक आशा जेजू तुझे सवे जियेवंक आशा एकच एक आशा जेजू तुझे संगी जी आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा एकच एक आशा जेजू म्हजे जिबेक एकच आशा जेजू ती जावन आसा तुजी स्तुती गावंक आशा आमकां देवान हें तोंड दिलां ही जीब दिला ताची महिमा गावंक आमकां हो ताळो दिला ताका अर्गां होगळाप दिवंक म्हज्या जिविताची निमाणी आशा आमी सांगचे आसा बरें मोर्न आमकां फावो कर नित्या धर्मय मोरणाच्या वेळार मोरयेमय आमच्या खातीर तूं पाव आमची निमाणी आशा तुजे खातीर मोरची आशा तुजे खातीर मात्र आमी जिवची आशा हो प्राचिताचो काळ आमकां तयार करता एक ह्या पास्का बेस्ताक आनी आमच्या ससनाच्या जिविताक सांगाता मेळोन ब्रदर ओटो गावया म्हज्या जिबेक एकच आशा तुझी स्तुती तळी भेटून आशा म्हज्या जिबेक एकच आशा तुजी स्तुती गावूंक आशा म्हजी निमाणी आशा ओय जेजू तुझे खातीर म्हजी आशा म्हजी निमाणी आशा तुजे खातीर मोरची आशा तुजे खातीर मोरची आशा एकच एक आशा जेजू तुझे कंगे जियेवंक आशा सकट सांगाता एकच एक आशा जेजू तुझे संगी जियेवंक आशा दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा
दुसरी ना आशा म्हाका तुझी सेवा करची आशा ಒಂದೇ ಒಂದು ಆಸೆ ದೇವಾ ನಿನ್ನ ಜೊತೆಗೆ ಬಾಳುವ ಆಸೆ सांगता म्हणूया ಒಂದೇ ಒಂದು ಆಸೆ ದೇವಾ ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಬಾಳುವ ಆಸೆ प्रेज द लॉर्ड तळियो बिटू आम्ही देवा कारकान देऊया वडा तळियाने प्रेज द लॉर्ड मोगाचनो तुमकां सुमेस्तांक बरो दनपार वा बरी सांज मागता प्राचीत काळार आमी आसां करेजमाच्या काळार आमी आसां आनी ह्या करेजमाच्या काळार विशेष तरान आमचें आध्यात्मीक नवीकरण करूंक आमी प्रयत्न करता मागणें दान धर्म उपास आनी रेतीर एका रितीचें मागणें तुमकां उडास आसा जाल्यार 2019 आमचे रेडिमट्रेस्ट पाद्र्या हांगासर तांचो पंगड आयिल्लो फादर युजीन आनी पंगड तुमकां फाटीं आपोवन व्हरता ताचे उपरांतले वर्स कोरोनांत गेलें आदल्या वर्सा मनादीक बाब क्लिफर्ड फेर्नांडीस हांगासर रेतीर दिवच्याक आयिल्लो आमकां आमचें आध्यात्मीक नवीकरण करच्याक आनी ह्या वर्सा आमच्या संगता आसात येसू स्पर्शा रेतीर पंगड ह्या सांद्याक ह्या पंगडाक तुमच्या समेस्ताच्या नांवी हांव स्वागत म्हणटा तुमकांय स्वागत म्हणटा आनी ह्या सगळ्या पंगडाची वळख करून दिवंक हांव संतोश पावता हांवें वळख करून दिवच्या की म्हज्या किसोर वळख तुमकांच आसा घेवन म्हाका भोगता हें सादारण दर्या कुशीन रेंव व्हांवून गेल्ले बरी वा उदक व्हांवून वेल्ले बरी जायत म्हणले बरी भोगता म्हणजे तांच्या हांवें वळख करून दिवचें म्हणना तांच्या रेतीरे मुखांत जावंक पुरो तांच्या वैयक्तीक मिलां गाते वरी तुमकां वळख जाल्यार जावंक पुरो जाल्यार आमच्या घरांत हे आयल्यात आमच्या फिरगजेक आयले आसता तांची वळख दिवंक हांव संतोश पावता ह्या रेतीर पंगडाचो निर्देशक येसू स्पर्शा पंगडाचो निर्देशक मनादीक बाब फ्रँकलिन डिसोजा तुमच्या मुखार सगळो सोबो आसा पाद्र्याबाची फिरगज फालाडका स्वागत करया पाद्र्याबाची दिएसीज शिवमोग्गा जावंक पुरो पूण पाद्र्याब आमचोच पालाडका फिरगज मंगळूर दिएसीज पयलें एकच दिएसीज आशिल्ली 2012 आमची दिएसीज जाल्ली आनी आतां पालाडकाचो एक वांटो आसलो सावेरापुरा म्हणटात ती फिरगज 23 वर्सां ती पाद्र्याबाची याजकी दिक्षा जाल्ली 1999 इस्वेन त्या दाळा हांव 9 वर्साचो तरणाटो याजक आतां म्हातारो जाला म्हण न्ही म्हज्या काळीज आनी मन आनी तरणाट्यात माथ्यार इल्ले केस इल्ले जडल्यात मांड्या भितर समा आसा त्या आतां पाद्र्याबाच्या वोट याजकी दिक्षा वेळार कॉयर केल्लें कॅजेटन आनी हांवें कॅजेटन किट्टू म्हणचे ताका आमी तो कीबोर्ड खेळटालो आनी हांव गिटार खेळणं पाद्र्याबाच्या वोट हांव खुद्द हजर आसलो आनी गायन केल्लें आमी आनी आज म्हाका खुशी भोगता पाद्र्याब हांगासर येवन कितलें बरें गायन करता पाद्र्याब कितली बरी रेतीर दिता विविध शेतांनी पाद्र्याबान सेवा दिल्या डीएसीसी मट्टार कर्नाटका प्रांतीय मट्टार राष्ट्रीय मट्टार युवा निर्देशक जावन दिल्ली थंयसर यूथ कमिशन म्हणटा हांव ताचो डायरेक्टर जावन आतां फिरगज याजक पाद्र्याबाक एक फिरगज आसा पॅरिश प्रिस्ट आसू सावमायेची फिरगज हिरियूर चित्रदुर्गा जिल्ले पाद्र्याब जेवता आसतना आमकां एक गजाल सांगत्या टीके जॉर्ज ब्रदर आमकां तोय सांगतलो तितके व्हडलो तांच्या सगळ्या जिल्ल्यांत लागशिल्ली फिरगज म्हळ्यार 45 किलोमिटर मस्त लागीं तुमी समजूंक जाय थंयची परिस्थिती थंय क्रिश्चन प्रेझन्स म्हणटा हांव शुभ वर्तमान कितलें पावीत जालां आनी कितले वावर करना आसात म्हूण आनी तांच्या जिल्ल्याक भोवशा एकच फिरगज म्हूण तशें सांगलें हांवें आयकलें ताच्या उपरांत शिवमोग्गा डीएसीसीच्या 6 पावलूची सभा मोरियेचें लिजन आनी करिस्मातीक पंगडाचो निर्देशक फादर फ्रँकलिन कर्नाटका प्रांतीय करिस्मातीक पंगडाचोय निर्देशक फाटल्या 23 वर्सां जावन रेतीर दिवनूच आसा फिरगजांनी फिरगजेच्या लोकांक युवा जाणांक याजकांक धार्मीक भाव भयणींक आमच्या सेंट मेरीज कॉलेजीक सुमार 12 वर्सां ते आयल्यात ब्रदर टीके जॉर्ज आनी पाद्र्याब देखून पाद्र्याबाक फादर विल्सन आमचो तवळचो प्रिंसिपल फादर वाल्ली पिंटो वालेरीन पिंटो तांची बरी वळख आसा आनी पाद्र्याब मस्त सादो मैपासी आनी सोसणीकाय आसून मागणे आसो पाद्र्याब राग येना ताका म्हजे बरी बारी सोसणीकाय आनी
विशेष तरेन हांव उडास काडटां म्हज्या कश्टांच्या दिसा वेळार सुरवेर संदेश दिवन म्हाका मागण्याचे आदार बसयल्लो पाद्र्याब फादर फ्रँकलीन. हांव दामून सांगता हें कित्याक आमकां मागण्याचो आदार बारी गरजेचो. पाद्र्याबाचें यूट्यूब चॅनल आसा. पाद्र्याब हर एका दिसा त्या दिसाच्या वाचपांचेर नियाळ दिता. संगीत, नटन, फिल्मांत जावं दी, व्हिडिओ जावं दी. आनी पाद्र्याब हांवें सांगलें पयशेलो न्ही ताजे सैरे आसपास आसा. ताची एकली भयण मुदर अंगडी आसा. पाद्र्याबाक हांव देव बरें म्हणटा. पाद्र्याबाक विशेष मोग ताच्या आवयचो. आमकां सगळ्यांक आमच्या आवयचो मोगा. पण पाद्र्याबाक विशेष आज सकाळीं KS आस्पत्रेक ताच्या आवयक एक ल्हानशी सर्जरी जावंक दोळ्याची. पाद्र्याब 6:30 काल राती आयिल्ले ते. सकाळीं वचून थंय एडमीट करून आस्पत्र्यांत एडमिशन काण घेवन फाल्यां सकाळीं सर्जरी. तिची सर्जरी बरें जावं दी म्हूण मागया. आनी पाद्र्याबाक आमी सर बरें मागता आनी आमच्या फिरगजेक तुमकां स्वागत म्हणटा. फादर फ्रँकलीन 2 ताळयो दिवया. पाद्र्याबाचे मस्त अभिमानी ह्या फिरगजेंत आसात. आनी एकलो मानेस सकाळीं म्हाका मॅसेज धाडून आमचो रॉबर्ट अरान्ना शांतीगुड्डे तो रेतीर बारी फॉलो करता. आदले फावटी फादर क्लिफर्डाक ताच्या घरा पुरून गेलो. ताची भलायकी बरी ना तुमी जाणा. पूण जाल्यारय देवाचेर इतलो विश्वास हांवें तुमकां हाच्या आदीं फुडें सांगलां. आनी ह्या फादर फ्रँकलीन आनी ब्रदर TK जॉर्जचो अभिमानी म्हज्या पासत मागा म्हण ताणें मॅसेज धाडली. पाद्र्याबाक हांवें सांगलां आज विशेष तरान ताचे पासत मात न्ही आमच्या फिरगजेंत मस्त पिडेस्त भाव भयणी आसात. आमच्या मागण्याची गरज आसा. ब्रदर TK जॉर्जची वळख हांव करून दिता. बरतीर आसलपा इकडे. ब्रदर TK जॉर्ज तुमी टीव्हीचेर पळयलां, ताजे यूट्यूबाचेर पळयलां. 2 ताळयो दिवन आमी ब्रदराक स्वागत करया. ನಾನು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಲು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇನೆ. ಬ್ರದರ್ TK जॉर्ज ಕೊಂಕಣಿ येता ಇಲ್ಲಿ पूण आमी उलोवचें तितली येना. ಅವರ ಬೇರುಗಳು ರೂಟ್ಸ್ म्हणटाव ಕೇರಳದಲ್ಲಿ, ಹುಟ್ಟೂರು ಹುಬ್ಳಿ, ಕರ್ಮಭೂಮಿ ಅಥವಾ ಬಾರ್ನ್ ಆ್ಯಂಡ್ ಬ್ರಾಟ್ ಅಪ್ ಸ್ಟಡೀಸ್ ಎಲ್ಲ ಭದ್ರಾವತಿ, ನಂತರ ದಾವಣಗೆರೆ. ताची जिणयेची कथा तो सांगता. ಅವರ ಜೀವನ ಕಥೆಯನ್ನು ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾನು ಹೇಳೋದಕ್ಕಿಂತ ಅವರು ಹೇಳಿದವರು. ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು 5-10 ನಿಮಿಷದ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನೀಡಿದರು. ನಾನು ಇನ್ಸ್ಪೈರ್ ಆದೆ ಅವರ ಆ ಜೀವನ ಪಯಣದ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರನ್ನು ಹೇಗೆ ಅವರು ಭೇಟಿಯಾದ್ರಂತ. ಅವರೊಬ್ಬರು ಸಿನಿಮಾ ಕಲಾವಿದರು. ಆ ಕಲಾವಿದರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ ನಿಮಗೆ. ಈ ವಾಸ್ ಟಚ್ಡ್ ಬೈ ಜೀಸಸ್. ग्लॅमर आसतना जेजू ताका पडटा, ताजेर सोडती पडटा. जॉन आंबरी जावंक पडटा तो, ते सांगता तुमकां तो. देवान एक पुटी सोडती घाल्यार सोडना तो. आनी 1991 जेजून ताका पडलो आनी ते दीस जावन ताच्या जिणयेंत परिवर्तन जावन ताजें सगळ्यांचें समर्पण जिवनाचें फूल टायम प्रिचर जावन तो सेवा करता. म्हणलो म्हज्यार कांय येना, म्हाका मरोवंकी कांय बेना. एकच हांवें प्रसंग करता करतना मोराचे, नंतर कोणें म्हाका गुळो मारना हांवें मोराचे, ती म्हजी आशा म्हणलो. म्हाका आत्तां पयलें मागीर तितलें ताचें कमिटमेंट. ನವಾಡ್ದಿ ಕಂಪೋಸರ್ ತೋ 600 ವೈರ್ ತಾನೆ ಅವರು ಆ ಗೀತೆಗಳನ್ನು ಬರೆದಿದ್ದಾರೆ. ಆ ಗೀತೆಗಳನ್ನು ಬರೆದದ್ದು ನಾನಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ನಾನು ಬಂದರೆ ಅದರಲ್ಲಿ ನಾನು ನನ್ನದು ಬಂದರೆ ಎಲ್ಲ ವ್ಯರ್ಥ. ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ನನ್ನ ಮುಖಾಂತರ ಬರೆಸಿದ್ದು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ಪ್ರೇರಣೆಯಿಂದ ಬರೆದದ್ದು. ಎಷ್ಟೋ ಭಾಷೆಗಳನ್ನು ಅವರು ಸುಲಲಿತವಾಗಿ ಮಾತನಾಡ್ತಾರೆ. ಕನ್ನಡ, ತಮಿಳು, ಮಲಯಾಳಮನ್ನು. ಪಬ್ಲಿಕೇಶನ್ ಪ್ರಕಾಶನ ಸದಾಜೆ ಸ್ತುತಿಸು ಎನ್ ಮನವೇ ಆ ಪುಸ್ತಕ ನಿಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿದೆ. ಕನ್ನಡ, ಕೊಂಕಣಿ, ತಮಿಳು, ಮಲಯಾಳಂ, ತುಳು, ಹಿಂದಿ ಈ ಎಲ್ಲ ಭಾಷೆಗಳಲ್ಲಿ ಈ ಹಾಡುಗಳಿವೆ. ಬೈಬಲ್ ವಿಡಿಯೋಸ್ಗಳಿವೆ. ಯೂಟ್ಯೂಬ್ನಲ್ಲಿ ಅವರು ಬರ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಈಗ ಒಂದು ಮೂವಿ, ಒಂದು ಸಿನಿಮಾ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ದುನ್ನುಗಾರ ಮಗ, ವೇಚಿಕ್ ಪೂತ್, ಪ್ರಾಡಿಗಲ್ ಸನ್. ಪಾಟ್ಲ 30 ವರ್ಷದವನು ಕಳೆದ 30 ವರ್ಷದಿಂದ ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಅವರು ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಜನರಿಗೆ ದೇವರ ಪರಿಚಯವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಕ್ಕ ಶಿರ್ವಾನ್ಸ ಮಧುರು ಉಡಾಸ ಆ ಮಧುರ ನೆನಪುಗಳು ಅವರ ಸ್ಮೃತಿ ಪಟಲದಲ್ಲಿ ಇವೆ. ಇಲ್ಲಿ ಕಾಲೇಜಿಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ರು ಅವರು ರಿಟ್ರೀಟ್ ಪ್ರೀಚ್ ಮಾಡಲು. ಫಾದರ್ ವಿಲ್ಸನ್, ಫಾದರ್ ವಲ್ಲಿಪಿಂಟು ಇವರ ನೆನಪಿದೆ. ಪ್ರೊಫೆಸರ್ ರೊನಾಲ್ಡ್ ಮಾರಸ್ ಮತ್ತು ಪಾಸ್ಕಲ್ ಸರ್ ಅವರ ನೆನಪು ತೆಗೆದು ಹೇಳಿದ್ರು. ನಾನು ಅವರ ಮನೇಲಿ ಉಳ್ಕೊಳ್ತಿದ್ದೆ, ನೇಬರ್ಸ್ ಲಗಿನ್ಸ್. ಪಾಸ್ಕಲ್ ಸರ್ ಅವರ ಆರೋಗ್ಯ ಅಷ್ಟೊಂದು ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ ಬ್ರದರ್ ಅವರೇ. ಇವತ್ತು ನಾವು ವಿಶೇಷವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುವ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ತಮಗೆ ಆತ್ಮೀಯ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ದೇವರು ನಿಮಗೆ ಆಯುರಾರೋಗ್ಯ, ಶಾಂತಿ, ಸಮಾಧಾನವನ್ನು ಯಾವತ್ತೂ ನೀಡಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಬ್ರದರ್. ವೆಲ್ಕಮ್. प्रो लाईफ मंजुळा जॉय आमच्या सांगता ना आज कित्याक कार्यक्रम सांगता तिच्या गांवां गेल्या. तिची धूव युक्रेनान सांपडली. रशिया युक्रेनामध्ये झुजत या. तिची धूव काल न्ही पोर गांवांक पावल्या. जेनिफर म्हण दुवेचें नांव. दुवेक पळोवंक गेल्या, फाल्यां येता. आनी हांव तुमकां एक भुरग्या विशयी सांगतलो. क्लेटन म्हणलो भुरगो आज 11 वरार आंजलोरचो.
11 वरां एअरपोर्टा पावलो तो वळता हांवें ताका कॉल केल्या वेळार ताच्या आवयक तोय म्हाका उलोवंक मेळ्ळो फादर देव बरें करूं तुमच्या मागण्यांक देव बरें करूं मागण्यांत बोळ आसा सकत आसा आनी तिचें मूळ कूर्ग आतां बेंगळूर आसा जल्मांत हांव क्रिस्तांव न्हय पूण जेजू तिका आपडटा आनी कशें म्हळ्यार ती फाल्यां तुमकां सांगता प्रो लायफ म्हळ्यार फॉर लायफ जीवांचें मिसांव 1050 गर्भांतल्या बाळांक तिणें वाचयलां कशें म्हळ्यार तुमी जाणात काजारां आदीं अनवेड मदर्स म्हणटा आमी तेन्ना वयच्यान काल हांव उलयलो थोडे फावटी तेन्ना थोडे फावटी सूख नासतना चलयेची अनवेड मदर्स म्हणी जल्माल्या वेळार थोडे फावटी गर्भपात करूंक येतात आनी तसली भुरगीं वाचयल्ली ही स्त्री प्रो लायफ मंजुळा जॉय फाटल्या 15 वर्सां जावन येसू स्पर्शा पंगडांत आसा तिची हांव फाल्यां परत एक फावटी वळख करून दिता तिकाय स्वागत म्हणटा ब्रदर विल्यम थंयसर पंगडाचो संगीतकार गांव तसो बेळा फाटल्या 20 वर्सां जावन येसू स्पर्शा पंगडांत सेवा दिता ताचे तेग भाव याजक फादर फ्रेडी फादर जयप्रकाश आनी फादर प्रेम म्हूण संगीत ह्या कुटुंबांत सुवाळटा हांव नारायणपाडी आसलो तांच्या फिरगजीच्या बगलेन बेळाच्या फिरगजीच्या बगलेन 4 वर्सां आसलो तांचें घर सितांगोळी म्हणल्यार की त्या घराय पावलां हांव तांच्या देवोतू कुटाम हें सादें खालतें कुटाम आनी संगिता मुखार आमकां देवा लागीं तो आपूण व्हरता ब्रदर विलियमाकी आमी स्वागत म्हणटा हेर सांदे आमकां दोग पायलट आसात इब्रू सारथीಗಳು मिस्टर डेनी डेविड इलेदारा ओके खेलराय फिरगज कोडयाळ ताका वयवाट आसा बिझनेस आतां जाल्यार येसू स्पर्शा टिमाक तो कुमो करता आयल्या वार ताचें लग्न जाल्लें मिसेस रॉयस मिरांदा म्हणून काल सांजेर आमी रॉयसा कॉन्व्हेंटा पावता आसतना तांच्या मदें इल्लो वेगळा आसार केलो देवान जोडिला मनशान म्हणून हांवें म्हणलें काल राती मात मुखले 4 दीस आमची दोगी भयणी सिस्टरांच्या कॉव्हेंतांत रावतात आमी सिस्टरांक देव बरें करूं म्हणटा हांव आनी ह्या जोड्याक सर्व बरें मागता देवाची विस्तार आशिर्वादां आमकां ह्या सगळ्या रितीरे वेळार ही दोगांय कुमो करतात डेनी डेविड आनी रॉयस मिरांदा तांकां 2 थाळयो दिया आनी फादर फ्रँकलीन म्हणटा तो फादर फ्रँकलीन असो सारथी वा ड्रायव्हर शाबीत खंय रेतीर वचूंक पळय थंय म्हाका व्हरून पायता सेफ ड्रायव्ह टू रिट्रीट डेस्टिनेशन मिस्टर सत्या म्हण आसा दावणगेरेचो TK जॉर्ज सांगाता आसा ताचे विशेश म्हळ्यार सकाळींचे ब्रेकफास्ट आनी कांय खाण घेवन उपास करता तो आनी वेजिटेबल हांवें काल ऑफर केल्यार ताणें खाण घेवना म्हळ्यार पळय तांचे आमचे लायक भाऊ ह्या पंगडांत आसतना कशें देवाचें उतर तांकां प्रेरण दिवंक शकता म्हणून सत्य की हांव तुमच्या समेस्ताच्या नामी स्वागत म्हणटा आनी देवाची विस्तार आशिर्वादां ताचेर मागता आनी एकच मिनूट खाण घेता हांव जूडाक आमचो जूड सुधीर देव बरें करूं म्हणटा आमकां सावंड सिस्टम ताणें कुमो केला सिस्टर लेतिशा प्रो लायफ मंजुळा आनी आमच्या रॉयसाक तांणी थंयसर रावोंक अवकाश करून दिला आमच्या गिब्बाक आमच्या स्टाफाक फिरगज आर्थीक समितीच्या संदेशान तुमकां सर्वांक तुमकां कोणायकी फादर फ्रँकलीन ब्रदर TK जॉर्ज वा आमच्या हेर पंगडाच्यांक प्रो लायफ मंजुळा मेळोंक जाय जाल्यार फाल्यां जावन परवां ब्रेस्तारा पर्यंत 9 to 12 एकच हांगासर ह्या दुसरो खंयचो जागो जाला आमी तुमकां कळयता इगर्जेंत फादर रॉल्विनाचें ऑफिस आसा फादर रॉल्विन रेतीरे गेला तुमी तांकां मेळोंक येवयेत कावन्सिलींग जावंक पुरो शेअरिंग जावंक पुरो मागणें जावंक पुरो तुमी येवयेत ऑनलायनाचेर आमचो श्री विनोद गंगोळी आनी ताचो पुत श्री अविनाश ऑनलायनाचेर ही सगळी रेतीर आसलेली दिव्यवाणी चॅनलाचे कारभारी ते दोगी आसात हांगासर आमच्या मदें तांकां देव बरें करूं म्हणटा अविनाश आनी श्री विनोद तुमकां सर बरें मागता तुमच्या घरांत कोणी प्रायवंत आसा जाल्यार ह्या पिडेस्त आसा तांकां सांगा ह्या परगांवांक तुमी हें लिंक धाडया तुमकां हांवें सकाळींच धाडलां इतलें सांगून तुमच्या समेस्ताच्या नांवी आमच्या सगळ्या पंगडाक फादर फ्रँकलीन आनी पंगडा स्वागत म्हणटा आनी एक बरी आध्यात्मीक नवीकरण दिवची रेतीर आमी करया म्हूण तुमच्या लागीं आसूं हांव म्हजी उतरां कितें करता समेस्तांक देव बरें करूं प्रेज द लॉर्ड थँक्यू फादर डेनीस आमकां बारी भोव बऱ्या रितीन पाद्र्यावान स्वागत दिला आनी तुमी मोगान स्वागत दिला हे रेतीर बुक करता पर्यंत म्हाका पाद्र्यावान सोडूना आमची डेट फुल्ल बुक जाल्ली जाल्यार की म्हजी पाट सोडूना डेट तेर बुक जाल्या उपरांत म्हाका न्हिदोगी सोडूना हर एक दीस ह्या रेतीर विशयान मागीर बारी म्हाका बारी खुशी जाली खंय इतलें इंट्रस्ट काण गेलें हांवें पळोवना आमच्या मायन्यूट डिटेल्स आमी काल आयले हांव जाल्यार आमकां हांगा रावोंक आमची वस्ती हर एक पाद्र्यावान बऱ्या रितीन केला म्हळ्यार एक तयाराय तांणी केल्या तुमी मागलां म्हाका दिसना काल आमी हांगा कारकोळ रेतीर दितेले हांव एक भयण धांवन आयल्या म्हज्या लागीं रडतें आसा तें हांवें म्हळें काल्याक बाय रडताय 17 वर्सां पयलें एक स्त्रीयेन तुका फोन केल्ले न्हय वय कालें जालें म्हणून विचारलें ती स्त्री हांवूच म्हज्या गर्भांत भुरगें आसलें डॉक्टरान काडीचें म्हणलें
3 महिने ब्लिडींग सुरू जालें वास ना म्हण सांगलें 6.5 म्हयन्यान तुमी म्हज्या खातीर मागलें म्हाका आतां उडास येना तिका उडास आसा पळया 6.5 म्हयन्यान भुरग्याक गर्भांत थावन काडलें इन्क्युबेटरार दवरलें भुरगें वाचना म्हळें डॉक्टरांनी आज 17 वर्सांच्या भुरग्यांक हांव तुमच्या मुखार आपोवन हाडनायला म्हूण काल ती आपोवन हाडून सालोरेसाच्या पांया तळी साक्ष दिते आता थळी भेटून त्या देवाकार घालया हालेलुया पळया हे रितीचे आशिर्वाद कशी मेळटात गे म्हणून 23 वर्सां हांव पळयते आसा पोरू खंय हांव कॉन्व्हेंटाक गेलो ती सिस्टर म्हज्या कडेन बार वळख आहले बरें उलयता हांवें विचारलें सिस्टर खंय पळयलें आमी 9th स्टँडर्ड आसतना 8वी 9वी 10वेच्यांक तुमचे पंगड रेतेर दिवंक आयले न्ही त्या रेतेरीत हांव इन्स्पिरेशन जावन हांव सिस्टर जाल्या प्रेज द लॉर्ड रेतेर बेश्टे न्ही रेतेर केवल आमी कितें एक प्रेज द लॉर्ड हालेलुया म्हणून वचचें न्ही रेतेर म्हळ्यार आशिर्वाद रेतेर म्हळ्यार आशिर्वाद आज एक आजाक जावन म्हज्या जिवितांत हांवें आशिर्वादां पळयल्यात 23 वर्सांत हांव खंयचे खंयचे हुद्दे म्हाका मेळ्ळे म्हज्या शक्तीन म्हज्या टॅलंटान न्ही देवाच्या उतराच्या आदारान देवाचे आशिर्वाद तर आज देवाचे आशिर्वाद रेतेरीद्वारे आमकां आमच्या पिरगस कुटुंबाक आमच्या भुरग्या बाळांक खंडीत मेळटा म्हणलो भरोसो आमचो जावन आसा ते खातीर आमी सुम्याक अर्घ दिवया आशिर्वाद आमच्या पिरगस कुटुंबाचेर मागून घेवया आशिर्वाद आमकां हर एकल्यांक तो दितलो ते सावां जावं बरो जी कोण हांतुरणार आसात जी कोण ते सावां धाडल्यांत तुमच्या मतींत कितें राटावळ्यो समस्या आसात ह्या जिजू त्यो फोड करतलो हर एक आशिर्वाद आमी जोडटले हांव केदाळा आमी भावार्थान मागतना जिजून सांगलें भावार्थान सांगशी जाल्यार हो रोख वचून दर्या कोण म्हळ्यार पडटलो त्या भावार्थान आमी मागया आमी सकड उबी रावया आमच्या बुकांत 45 ಪುಟ ಸಂಖ್ಯೆ 45 ಹಾಡಿನ ಸಂಖ್ಯೆ 39 ಉಬಿ ರವ್ಯ ವಿಕ್ಕಿ 39 हें गंतार सांगता आमकां कशें आमचे आशिर्वाद आमी एक्टिवेट करयात ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಆಶೀರ್ವಾದ ಕರವೆತ್ತಿ ಸ್ತುತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಸ್ವರವೆತ್ತಿ ಸ್ತುತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ನಂಬಿ ನೀನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಹಂಗಾಮಿ ಭವರ್ತ ಮಕ್ತನ आमकां आशीर्वाद ते आशीर्वाद आमच्या करून घेवया आशीर्वाद प्रभु येसु स्वामिय आशीर्वाद साथ जाता जाल्यार तळी भेटून जाल्ल्यांक तळी भेटून जावे आशीर्वाद प्रभु येसु स्वामिय आशीर्वाद सांगता आशीर्वाद प्रभु येसु स्वामिय आशीर्वाद आणि बोटी आशीर्वाद yes lord bless us स्वामिय आशीर्वाद प्रभु येसु स्वामिय आशीर्वाद व्यक्ति स्तुतिसಲು आशीर्वाद ಸ್ವರವೆತ್ತಿ ಸ್ತುತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ನಂಬಿನಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಯೇಸು ಮಹಿಮೆ ಹಾಡಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ आशीर्वाद ಸಂಗತ ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಆಶೀರ್ವಾದ ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ ಬಡವರಿಗೆ ನೀಡಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ ರೋಗಿಗಳಿಗೆ ಸೇವೆ ಮಾಡಲು ಆಶೀರ್ವಾದ ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಸರ್ವರನ್ನು ಪ್ರೀತಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ ಹೃದಯದಿಂದ ಕ್ಷಮಿಸಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ ಬಡವರಿಗೆ ನೀಡಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ
ಬಡವರಿಗೆ ನೀಡಿದಾಗ ಆಶೀರ್ವಾದ, ರೋಗಿಗಳಿಗೆ ಸೇವೆ ಮಾಡಲು ಆಶೀರ್ವಾದ, ರೋಗಿಗಳಿಗೆ ಸೇವೆ ಮಾಡಲು ಆಶೀರ್ವಾದ, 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 ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಆಶೀರ್ವಾದ, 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 ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾमिय आशीर्वाद. देवाचे उतर आम्ही ध्यान करताना आशीर्वाद, उतरा प्रकार जियेतना आमकां आशीर्वाद, समीर जेजूचेर बावर दवरतना आशीर्वाद, समीर जेजूच्या काकुळटीन आमकां आशीर्वाद. ते आशीर्वाद आमच्या कुटुंबाचेर आमचेर देव धाडूं दी म्हणून मागया. सत्यवेद ध्यानिसಲು आशीर्वाद, सत्यवेद ध्यानिसಲು आशीर्वाद, ವಾಕ್ಯದಂತೆ ಜೀವಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ, ವಾಕ್ಯದಂತೆ ಜೀವಿಸಲು ಆಶೀರ್ವಾದ, ಯೇಸುವನ್ನು ನಂಬಿದರೆ ಆಶೀರ್ವಾದ, ಯೇಸುವನ್ನು ನಂಬಿದರೆ ಆಶೀರ್ವಾದ, ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ಯೇಸುವಿನ ಕರುಣೆಯಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ. उजवा तो इरोबारन कुर्साक पडून आत उबारून प्रभु येसू स्वामिय आशीर्वाद, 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 प्रभु येसू स्वामिय आशीर्वाद. सुमिया जेजूच्या आशीर्वादान बोल, ही रेतेर आशीर्वादाची रेतेर जाऊन दी, तुझी महिमा मी पडोवची बरी कर. आशीर्वाद, आशीर्वाद, प्रभु येसू स्वामिय आशीर्वाद. ಗೋದಲಿಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಬಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ಗೋದಲಿಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಬಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ನರನಾಗಿ ಜೀವಿಸಿದ ಆಶೀರ್ವಾದ, ನರನಾಗಿ ಜೀವಿಸಿದ ಆಶೀರ್ವಾದ, ಕಲ್ವಾರಿ ಶಿಲುಬೆಯಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ಕಲ್ವಾರಿ ಶಿಲುಬೆಯಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ಮೃತ್ಯುಂಜಯ ಯೇಸುವಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ, ಮೃತ್ಯುಂಜಯ ಯೇಸುವಿಂದ ಆಶೀರ್ವಾದ, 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 ಪ್ರಭು ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಆಶೀರ್ವಾದ, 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 प्रभु येसू स्वामिय आशीर्वाद, आशीर्वाद. दुनिया तुमच्या इरोबारून देवाच्या आशीर्वाद आमचेर देव दिवं दी, हे रेतेरीचेर आमच्या पंगडाचेर देव दिवं दी, आमच्या सवतमायेच्या हर एका फिरकस कुटुंबाच्या वाड्याचेर देव दिवं दी, हर एका व्यक्तीचेर देव दिवं दी, दिव्यवाणी लाईव्ह यूट्यूब चॅनलार पळोवच्या घरांनी पळोवच्याचेर देव दिवं दी. ह्या फिरकसची दान आमी करची, देवाच्या उतराच्या आशीर्वाद हर एकल्याचेर उडोवन दी. टच देम लॉर्ड, power upon them Lord. Hallelujah, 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 hallelujah. त्या आशीर्वादा खातीर आमचेर स्तुती करा. स्तुती करतना ताचे आशीर्वाद आमचेर देवून येतात. पौलो सिलासा स्तुती करताना ताच्यो संकल्यो तुटून पडल्यो, जैलात हांव ताका सुटका मेळ्ळी. लोकांनी स्तुती करताना पेद्रू जैलात हांव सुटका मेळ्ळी. स्तुतयेन आमकां सुटका आसा, स्तुतयेन आमकां आशीर्वाद आसात, बेसांव आसात. ह्या पिरकस कुटुंबान जी कोण आमकां आयकतात हांगा पिड्या शिड्यांत आसा, जेजू ताका सुटका लाभोवन दी, आशीर्वाद उडोवन दी. टच, ब्लेस फॉर योर ग्लोरी. हालेलुया, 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 हालेलुया. प्रेज द लॉर्ड. ताळयो भेटून आमी देवाक आर्गां या. म्हाका आयको ना ताळयो सोब देवाक. प्रेज द लॉर्ड. आमी पॉलिटिशियन आयल्यार ताळयो भेटता न्ही, कोणाकी प्राइज फादर फ्रँकलिन आयला म्हूण ताळयो भेटल्यो. आमकां धाडिल्लें कोणें? जेजून. ताका ताळयो दिया पळय. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आमी कालें करता वता, आमकां दान धर्म करतना आमी उरोवन दिता गी उरलें दिता? कुमसार जायच्या फाल्यां आमी कालें म्हळ्यार दुकरा मास उरलें न्हय, 4 दिसां उपरांत तांकां म्हणी धीर उडोवच्याक. प्रेज द लॉर्ड. पाड जावच्याक तांकां म्हणे बरें मन तें, पूण
नीस म्हणून कितें म्हळ्यार उरोवन दिवचें हांवें केल्ल्यान तें कोणतो दिवचो तें दान धर्म प्रेज द लॉर्ड हालेलुया तांकां ना म्हणल्या खातीर न्ही भगार हांवें मोगान दिवचें तें आशिर्वाद प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया आमी बेडशीट नव्यो कोणाक दिताय पोरन्यो एक चोर पिनल्यार तांकां दिया सायबा त्या आश्रमाक पाप आश्रमाक पिनकर दिवचे आमी 4 नव्यो बेडशीट काडून दिवन नजो प्रेज द लॉर्ड हालेलुया पुढे तें दान धर्म प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया मग भाव भयणीनो आज आमकां आशिर्वादां हे रेतीन जेजू आमचेर वता प्रेज द लॉर्ड आमकां गोत आसा पद्र्याबान रेतेर आसा म्हण एनाउन्स केलां गी ना 4 जाणांनी मात्र सांगलें उरलेल्यांनी ताळो घरा दवरून आयल्यान की म्हणून केलां गी ना हय मो म्हाका कळीत आसा हांगा शिरवांत हांव आयिल्लो सुमार वर्सां पयलीं रेतेर दिवंक भुरग्यांक रेतेर दिवंक तुमकां रेतेर दिवंक कॉलेजींत रेतेर दिवंक ब्रदरान म्हाका व्हरून हाडुल्लो प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया आनी हांगाच्या लोकांक म्हाका कळीत आसा आज पाद्र्याबान रेतेर म्हणटाना 200% ही बायबल हाडून येतात तें हांव पातयेता सकट एक बायबल आज रेतेर घेतात हाडून आयल्यात म्हणून म्हजी पातयेणी सावूद माय खंडीत फटी जावंक सोडना प्रेज द लॉर्ड कितलीं जाणां तुमी बायबल हाडून आयल्या तातू वयर घालया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 25 सावूद माय तुका अर्गा पातयेणी म्हजी सूख जावना कितल्या जाणांच्या घरा बायबल आसा तातू वयर घालया त्या बायबलाक आमी म्हणा जेसासनाचो विशय दिता काय येसुम्या आनी निरंतर प्रकाश त्या बायबलाचेर फांकोवन दी समाधान तो म्हज्या सेल्फान विशय घेवन दी आमेन प्रेज द लॉर्ड फाल्यां येताना नवो सल्लो म्हणी व्हडलो जड जाल्यार ओडना बायबल जड जायना हांवें 3 बायबल ओवन हाडल्यात खंयचो एक कन्नडा एक इंग्लीश एक पयलें पॅक करचें हांवें बायबल तो जड जायना म्हाका प्रेज द लॉर्ड कितें म्हळ्यार बायबलान म्हाका ओवयलां हांवें बायबलाक ओवोंक ना आज तुमी फ्रँकलीन 23 वर्सांच्या पयलें ब्रदर जॉर्जान म्हाका एक उतर सांगलें ब्रदर जॉर्ज म्हाका मेळुल्लो एका इगर्जींत रेतेर दिवंक गेल्लें ल्हान हळ्ळी उबे रावया प्रॉब्लेम ना न्ही 2 घंटे बरो गुण जातात आतां प्रेज द लॉर्ड एका इगर्जींत रेतेर दिवंक गेलो तेन्ना म्हाका ब्रदराची वळख ना ब्रदर इल्लो म्हजे पर्यंत बारीक आसलो तेदा मेळ्ळो ताचें आराधन जालें उपरांत म्हजें मीस ताच्या आराधना वेळार लोक रडोवन मागणें करता हातूबार मागणें करता हांव चिंता हांवें आराधन करतना कोणी रडना हांवें रडायचें प्रेज द लॉर्ड आनी सबार जाण साक्ष सांगतात आमकां गूण जाले हांव दोळे पिडी करून पळोवन पडलो ताचे उपरांत म्हजें मीस आसलें आशिर्वाद म्हटल्यार दिली रडलो म्हाका आयज आयली आनी रडलो ब्रदर आसा रडलो प्रेज द लॉर्ड तो कांय म्हणत जाल्यार म्हाका ना मीस जाली हांव शिकलां फिलॉसॉफी थियोलॉजी प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया मीस जालें मिसांक समाज नासली असो सरमो बरो सरमो ब्रदराची स्पिरीट म्हणून म्हाका एक स्पिरीट आयलो बरोबर सरमो दिलो 15 मिनट असो सरमो 5:30 मिनटां सरमो जालो असो ताजे उपरांत हांव सरमो बरो मीस जावन भायर खुशी जाली म्हाका भितर सॅक्रिस्टी घेतना ब्रदर येवन प्रेज द लॉर्ड फादर म्हणलो हांवें नाका जाल्यार हांवें म्हणलें थँक्यू म्हण नाका प्रेज द लॉर्ड म्हणलो जायत सायबा प्रेज द लॉर्ड तुमचो सरमो बारीक बरो आसलो म्हाका 200 आयली थँक्यू म्हण नाका प्रेज द लॉर्ड म्हणलो सरमो थँक्यू म्हणलो थँक्यू म्हळ्यार तें तुका प्रेज द लॉर्ड म्हळ्यार तें ताका तुका सरमो दिवसाक दिले कोणें देवान तर प्रेज द लॉर्ड कोणाक ताका प्रेज द लॉर्ड हालेलुया बरें ताची जाणो आयदेवाची जाणो ताजे म्हणजे खातीर माग जायत मागता सायबा म्हळें आनी दोनी हात ताजे तकलेचे दवरले मागले हांवें ताच्या खातीर एक तो 10 वर्सां जाल्ली मास वाडटे हांव पद्र्याक न्हू वचूं एक 3 की 6 म्हयने जाल्यात मात्र म्हजी ताजे उपरांत तो म्हणून लागलो म्हज्या खातीर मागता जायत ब्रदर मागा म्हळें ताणें कितें केलें म्हाका सोडूं ना म्हजे दोनी हात हातांत वंडरले आनी हातान घट्ट धरून मागोवंक लागलो ताणें एक सुमार 15 मिनटां मागलें जेरेमिया प्रवादी आनी इसाइया प्रवादी एजेकियल प्रवादी आसल्या प्रवाद्यांची पुरो नांवां काडलीं नव्या सोल्ल्यान पोरण्या सोल्ल्याची कोटेशनां हांव मागूंक लागलो आनी म्हणूंक लागलो तरणाट्या पद्रबाक आशिर्वादीत कर जायत ताजें मागणें बरें आसलें मागीर तो मागणें पुरो जाल्या उपरांत तो म्हणूंक लागलो फादर तुमी लाखांनी लोकांक सुवार्ता प्रगट करतात फादर तुमी सगळ्या भारत गांवाक वचून सुवार्ता प्रगट करतात फादर तुमी भायल्या गांवाक वचून सुवार्ता प्रगट करतात हांव जोर आसलो म्हजें पयलें अपॉयंटमेंट डिसएपॉयंटमेंट प्रेज द लॉर्ड म्हजे कडेन पासपोर्ट समेत ना दिल्ली वशी आतां ट्रेन आसा न्ही सगळ्या भारत गांवाकय अशें आमच्या पळय उडपी DSCच्या पाद्र्याबांक उडपी DSC भितर ट्रान्सफर सड्ड म्हळ्यार बेंगलोरा स्टडीसाक की रोमाक स्टडीसाक धाडटात बट हे मेरेन तेचे
शिवमोगाच्या आमकां शिवमोगा तें 2 डिस्ट्रिक्ट, चित्रदुर्ग 3, दावणगेरे आमचे डिस्ट्रिक्ट. ताचे भितरच आमकां थंय धांवन त्या बिरगजी, थंय धांवन त्या बिरगजी, थंय धांवन हांगा बिरगजी वचोचे आमी खंय भारत गांव वचूंक साथ जाता गी. बैल्या गांवाक वचूंक हांवें म्हळ्यार म्हजो माम बसोन आसा, म्हजे कडेन पासपोर्टूच ना, बैल्या गांवाक म्हाका कोण आपूण व्हरता. ब्रदरान कालें म्हळ्यार तें फादर फ्रँकलीन, बायबल तुजो पासपोर्टो. तळयो भेटून त्या देवाक अर्गां दिया. हालेलुया, हालेलुया. बायबल तुजो पासपोर्टो. ताणें एकच उतर सांगलें, तूं खंयचेय चिंतूंक वचनाका, तूं देवाचें उतर धर, देवाचें उतर तुका वयर उखलून धरतलें. आज 23 वर्सां जालीं. म्हाका टॅलंट ना, हांव सिंगर न्हय, म्हाका म्युजीक खंयचेंय येना. ब्रदर विलियम बरो करता, कंपोज करूंकय म्हाका येना. ब्रदरांनी पुरो कंपोज केली. आतां इल्लें कावळे बरी फाटल्यान गायतलो, थोडे फावटी ब्रदरान गाळी दिल्ल्यो आहात, तूं गायनाका, तुजो ताळो बरो ना म्हणून. मागीर ताजे उपरांत म्हणलो आमी फाटल्यान म्हणटाना म्हूण म्हणलो, तशें म्हणूंक धरलें. आज एक इल्लें गायता. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. तेंय देवाच्या उतराचें सक्तेन. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आनी आज हांव फाटीं 23 वर्सां फाटीं पळयन जाल्यार भारताच्या 30 राज्यांक वेचें भाग म्हाका दिलां. परगांवांत आसले 27 राष्ट्रांक ह्या देवाच्या उतरान म्हाका आपोवन व्हेलां. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. जीवन सागस हांव कितले सबटी तितले रेते दिवचे रावया, देव सोडणार हांव. देवाचें उतर तशें, देवाचें उतर सकत. युवा जाणांमध्ये 15 वर्सां ICU काम केलें हांवें. युवा जाणांक हांवें सांगलें इतलेंच, एक चॅप्टर तुज्या दिसान तुज्या लायफाचो चॅप्टर बदलितला. कितल्या जाणांक कावन्सिलींग, 20 वर्सां जावन कावन्सिलींग, फॅमिली कावन्सिलींग, यूथ कावन्सिलींगांत देवान म्हाका सगळें. हांवें दुसरें कांय कावन्सिलींग करना, देवाचें उतर. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. त्या खातीर आज आमी हांगा कितें नियाळटा, देवाचें उतर आमी नियाळटा. भाऊ विलियम आसा गी? प्रेज द लॉर्ड. बसया आमच्या जाग्यार बसया. भाऊ विलियम आसा गी? प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. अर्गां तुका सुमियान जेजू सांगा घट्ट. ಹೊಗಳಾಂ ತುಕ ಸುಮಿಯಾನ್ ಜೇಜು. 123. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯ. 123 ಕಾಡ, 123 ಪುಟ ಸಂಖ್ಯೆ 104. ಏನಂತಾರೆ देवाचे उतर. आम्ही देवाचे उतर आज नियाळूंक येता. देवाचे उतर सत, देवाचे उतर सदांकाळ, देवाचे उतर मधुर, देवाचे उतर अमर, शांती, मोगू, समाधान, भलायकी दिवचे उतर सुवार्ता जावन आसा. पयले स्टांज सांगता, कुरड्यांक ताणें दिश्ट दिली, तशेंच ताणें कोडकारांकी आपुरतना गोवन जालें, आनी लाजाराक जीव आयलो, आनी सागोरू शांत जालो. आनी आज तो आमकां ह्या देवाच्या उतराच्या आदारांत आपणून म्हणून ह्या गायन आमी गावया. तळयो भेटून ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ, ಸೌಖ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ, ಸೌಖ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ. ಕ್ಷಣವೇ ದೃಷ್ಟಿಯು ಬಂದಿತೆಂದು
ಶಾಂತಿಯು ನಮಗೆಂದು. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯವನ್ನು ನಂಬಿದರೆ ಸೌಖ್ಯವು ಶಾಂತಿಯು ನಮಗೆಂದು. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯವನ್ನು ನಂಬಿದರೆ ಹೌದು, ಸೌಖ್ಯವು ಶಾಂತಿಯು ನಮಗೆಂದು. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯವನ್ನು ನಂಬಿದರೆ ಸೌಖ್ಯವು ಶಾಂತಿಯು ನಮಗೆಂದು. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ, ಸೌಖ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ, ಸೌಖ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ಯೇಸು ನುಡಿದೊಡೆ ಲಾಜರನಿಗೆ ಜೀವ ಬಂತು. ಯೇಸು ನುಡಿದೊಡೆ ಕಡಲು ಶಾಂತವಾಯಿತು. ಯೇಸು ನುಡಿದೊಡೆ ಲಾಜರನಿಗೆ ಜೀವ ಬಂತು. ಯೇಸು ನುಡಿದೊಡೆ ಕಡಲು ಶಾಂತವಾಯಿತು. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಜೀವವಿದೆ. ಹೌದು, ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಇದೆ. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಜೀವವಿದೆ. ಯೇಸುವಿನ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಇದೆ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಅಮರ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ, ಸೌಖ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ಶಾಂತಿ ಪ್ರೀತಿಯ ವಾಕ್ಯ ನೀಡುವ ವಾಕ್ಯ, ಯೇಸು ವಾಕ್ಯವೇ ಸುವಿಶೇಷ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಸತ್ಯ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ನಿತ್ಯ. ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ, ನಮ್ಮ ದೇವರ ವಾಕ್ಯವೇ ಮಧುರ. उभे राहूया. सर्वीस पर तुमचे सवे आसो. जय सवे असो. लुका प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुया. लोकसवांचे लपांसवा आवाज वर वळो एक तावनो 11. एक दीस घेनेसरीत सरोवराच्या तडीसरशी जेजू उबो आसतना देवाचें उतर आयकुचे खातीर लोकांचो जमो ताचे भोंवतणी ओरडतालो. तवळो सरोवराच्या तडीक लागुल्ल्यो 2 दोणी ताणें पळयल्यो. फागी दोणींतले देवून आपलीं जाळां धुताले. तांतले एक दोणीर सोडून ती सिमांवची दोण तडी तावन चिकेशे मुखार सुटोवन रावूंक ताणें तांकां सांगलें. उपरांत बसून दोणीर तावनूच तो लोकांक शिकोवन दिवंक लागलो. ताणें उलोवन जातास सिमांवक सांगलें, दोन गूंड उदकाक मुखार व्हरू आनी माटली धरूंक तुमचीं जाळां देंवया. तवळ सिमांव म्हणालो, मेस्त्री, सगळी रात आमी कश्टल्याव पूण आमी कांयच धरलें ना. मेस्त्री, सगळी रात आमी कश्टल्याव पूण आमी कांयच धरलें ना. तरी पूण तुज्या उतराचेर हांव जाळ देंवयतां. जाळां उडयलींच माटलेची एक व्हडली रास जाळांक सांपडली आनी जाळां पिजोवंक जालीं. तवळू दुसऱ्या दोणींत आसलेल्या आपल्या सांगात्यांनी येवन आपणाक कुमो करीतशें तांकां हात भाशेन ताणें आपयलें. ते आयले आनी सांगाता मेळून दोनी दोणींनी तांणी माटली भरली इतली की दोनी दोणी बुडोवंक जाल्यो. होय हें पळोवन सिमोन पेद्रू जेजूच्या पांयां पडलो आनी म्हणालो, म्हजे सरशिलो पयस सर सोम्या, हांव हे फातकी मनीस. तांणी धरलेले माटलेची रास पळोवन तो आनी ताचे सांगती सुमेस्त विस्मीत जाल्ले.
तेच परी जुआंचे वांटेली जावन आसलेले जेबेदेवाचे पोत जॅकोब आनी जुआवी विस्मीत जाले. तोवळ जेजू सिमोंक म्हणालो, भियेनाका, ह्या फुडां तूं मनशाक पागतलोय. दोनी तडी काडताच सक्कड सांडून ते जेजूचो पाटलाव करन गेले. आमच्या सुमया जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान हे. वखणी तुका क्रिस्ता. प्रेज द लॉर्ड. बसया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. अर्गान तुका सुमया जेजू. होगडाप तुका सुमया जेजू. हालेलुया. मोश भाव भयणीनो, देवाचें उतर आमकां जैत दिता. देवाचें उतर आमकां भलायकी दिता. देवाचें उतर आमकां परिवर्तन हाडटा. देवाचें उतर आमकां खरी वाट दाखयता. देवाचें उतर आमकां संवसाराक पाट करना, देवा सांगात जियोवंक आमकां प्रेरण दिता. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. ह्या देवाच्या उतरांत एक सकत आसा. देवाच्या उतरांत सकत आसा की ना? आसा की ना? पळया, आज रेतेर आसा म्हणटना तुमी कितलींशीं जाणां हांगा 2.5 वरां कस्स तोडी येवन बसलीं. 3 वरां भितर तुमी हांगा आयल्यात म्हणजे तुमकां आपयलां त्या देवाच्या उतराच्या सक्तेन. खंयची ती सकत? पवित्र आत्म्याची सकत. प्रेज द लॉर्ड. पवित्र आत्म्यान प्रेरण दिना शिवाय कोणेय जेजूक सुमी म्हणूंक जायना. कोणीय देवाचें उतर वाचूंक जायना. कोणीय मागण्याक बसोवंक जायना. कोणीय मिसाक येवंक जायना. ते खातीर हें देवाचें उतर ह्या इतारा काल इतारा न्ही गे. खंयचो वांजेल आसलो उडासा सोंपरो तुमकां? वांजेल लुकासो खंयच्या विशयांत? ताळण्या विशयांत. ताळण्या विशयांत न्ही, तें गोरवांक दवरचें. ताळण्या विशयांत, तेंतेसाव्या विशयांत, टेम्पटेशन वय मो ताळण्यो वडण्यो विशयांत आसलें. आनी थंय जेजू लागीं कोण येता? देवसार येता, सैतान येता. आमी उपास करतना कोण येता? वेग्गी भूक लागयता तो. तुमी उपास म्हण चिंता पळया गे. सकाळीं ब्रेकफास्ट वाडटे 9 वरां जावन तुमकां भूक लागता. सिंजीच्या बुधवारा चड उपास करता आमकां भूक लागता. निमाण्या शुक्रारा देवा म्हज्या ते आटे विटे सोसूंक जाता. ते केदाळ आमी निर्धार करता पण आमकां डिस्टर्बन्स मस्त येता. जैतेवन जाय जेजून 40 दीस उपवास केले. कोण आयलो? देवा म्हज्या वो खंय लिपोवन आसलो. आनी तर आमी उपास करतना आमकां नाड नासतना ताळ नासतना रावता गी. प्रेज द लॉर्ड. त्या खातीर जेजून सांगलां जागृत रावा. गोरोज घालच्या सिंहा बरी कोणाक गिळचें न्ही म्हूण राखोन आसा हांवें तो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. त्या खातीर जेजून सैताना विरोध झुजलो की जेजू ना? सांगा, झुजलो की ना? जेजू कडेन AK-47 आसलें गी. बॉम्ब अटम बॉम्ब आसलें गी. आतां रशिया युक्रेना वयर घालता उजो येता पळय आसलें गी. तर जेजू लागीं आसलें कितें? देवाचें उतर. आयकोना तुमी? मनीस उंड्या वरवीं जियेना, देवाच्या उतरा वरवीं मात्र जियेता. आनी म्हणलो म्हाका आराधन कर. जेजू कितें म्हणलो? देवाचें उतर सांगता सर्वेस्परा तुज्या देवाक मात्र आराधन कर. ताज्या उपरांत हाका कळ्ळें हाका कांय करूंक जायना. हाका देवाचें उतर बाय हाट येता. हाका सोलवय जायी जाल्यार हांवें देवाचें उतर दी जायी. वय मो तुमी चिंती नाकात. सैतानाक देवाचें उतर बाय हाट कोत्ता. तुमचें बरें वता. बायबल बाय हाट कोत्ता ताका. प्रेज द लॉर्ड. त्या खातीर जेजू कापोवन व्हरून गेलो खंय? दोंगराच्या तकलेर व्हरून आंगात हांवें एक डुमकी मार, उडी मार. उडी मारल्यार 91 किर्तनान बरोवन आसा, तुजे पाय पात्राक आदाळनाशे तो तुका ताज्या हातांनी. तुमी वयर वचून या सावद मायच्या इगर्जेच्या पाक्यार वचून 91 किर्तने म्हणून सकयल उडल्यार फाल्यां सेमिस्टरान पुरीचे व्हरता. प्रेज द लॉर्ड. वय मो देवाक आमी परीक्षा करूंक जाता. सैतान बळें म्हणटा परीक्षा कर. आमी थोडी आसात लो दोळे दमचे बायबल उक्तो करचें खंयचें उतर मेळ्ळें. प्रेज द लॉर्ड.
ब्लाइंडली फॉलो करनाकात. देवाचे उतर वाचा, नियाळा, देवाचे प्रॉमिसस बसवण्यो बायबलान मस्त बसवणे आसात. ಬೈಬಲ್ ಅಂತ 73 ಬೂಕ್ 46 ಪೂರ್ಣ ಸೊಲ್ಲ ಅಂತ 27 ದೊವ್ಯಾ ಸೊಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಕ್ಯಾಟಗಿಸಮ್ 36 ಗಿವ್ 35,000 सेंटेन्सेस आता 8,000 बसवणे असतात बायबलांत. प्रेज द लॉर्ड. त्या खातीर जेजू म्हणा लागलो तो उड म्हणटाना जेजून कितें म्हळ्यार सैतानाचें उतर आयकलें गे. कितें म्हणलो जेजू? सर्वेस्परा तुज्या देवाची कितें करिनाका, कितें करिनाका. आमी देवाची परीक्षा करता गी ना सत्य सांगायचें ना बुधवारा कुमसारान व्हरल्यांत हांव आयिल्लो. हांव न्हू सौदमायेच्या पेस्ताक आयिल्लो. म्हाका पाद्रवान बारी वत्ता येना पयलें हे जे फ्रँकलीन हांव म्हणून तुमचो बेसप हांवें पळोवं ना. हें पुरो बेसप तुमी करतात सांजेचें. त्या खातीर म्हाका पळय आशा एक पुटी कोण हांव सांतेक हांगा म्हज्या भयणी सांगात येताना आयिल्लो. त्या प्रमाणे पेस्ताक मेसाक येवचें म्हाका भाग मेळ्ळें आनी थंय हांव सौदमाये कडेन मागोवंक गेलो. कॅन्डलां पेटोवन मस्त जाणां मागतालीं. आमी थोडे पुटी परीक्षा करता न्हय गे. म्हजें धूव SSLC एग्जाम बरयता सावदमाये. पास जाल्यार 10 कॅन्डलां पेटयता. पास जायना जाल्यार कॅन्डलांत नांत. पाप सावदमाये काळो कांत आसा गे. आनी थोडी आसात वळ्या म्हाका बिझनेस 10 लाख मेळ्ळ्यार 1 लाख हांव इगर्जेक दिता. बिझनेस ना जाल्यार टाटा बाय बाय ह्या देवाक सकत ना रे. परीक्षा पळय जॉबान देवाची परीक्षा केली गे. देवान दिलें, देवान व्हेलें, देवाक जावं महिमा. जल्मोवन येतना हांवें कांय हाडूंक ना, मरोन व्हरतना म्हाका कांय व्हरूंक ना. विणगो हांव आयलो, विणगो हांव फाटीं येतलो. त्या खातीर आमी देवाक अर्घ दिवचें. आमकां कितें मेळटा म्हूण न्हय. म्हजो जीव, म्हजो कूड, म्हजो आत्मो देवा तुवें दिला हांव तुका अर्घ दिता. तूं दिल्यारय दिनातल्यारय तूं म्हजो देवूच. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. त्या खातीर जेजू आमकां शिकयता देवाचें उतर तूं सोडनाका. देवाच्या उतराचेर तेंते सवां ताळण्यो तूं जैतेवन जा. देव तुका जैतेवन करतलो. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. हांव थोड्या वर्सां आदीं रेतेर दिवंक परगांवाक गेल्लो. अबुधाबी दुबय गांवाक रेतेर दिवंक गेल्लो. रेतेर दिवन जातेस फुजिरा म्हणलो गांव आसा गल्फांत आल्यांगूत आसा. दुबय तावन एक 4 वरांची वाट आसा. आमी रस्त्यार वेशी जाल्यार थंय म्हजो सोयरो, म्हजो काजीन असो पोतू काम करता. तो म्हणलो फ्रँकलीन आमच्या घरा 2 दीस राव हांगा मस्त कोंकणी क्रिस्तांव आसा कुटुंबां. आनी पाद्र्या बी म्हणलो थंयसर विगारी म्हणूंक लागलो तूं तांची कुमसार आयक तांकां हत्मी कित्याक म्हणून तांकां कोंकणी येनातली. थंय आल्या पाद्र्या डॉन बॉस्को पाद्र्या तमिळनाडूचो. तो म्हणूंक लागलो तूं आयक. जायत म्हूण गेलो हांव ताच्या घरान. तो म्हणूंक लागलो हांव हांगा इलेक्ट्रिसिटी बोर्डान काम करता, गव्हर्मेंट काम ताचें थंय. आनी ताणें म्हाका एक ल्हान बूक दिलो. एक ल्हान बूक. हांव त्या दाडा युवा वावर करतलो दिल्लींत. त्या बुकांत कितें म्हळ्यार साबार कोटेशन आसात. कोटेशनां म्हळ्यार व्हडल्या व्हडल्या व्यक्तीन सांगलें तें ट्रेनींग. कितें म्हळ्यार आमी तें लिडरशीप ट्रेनींग, मुखंडत्व या नायकत्व तरबेती, मुखेलपणाचें तरबेती, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यक्तित्व विकसना साबार ट्रेनींग पुरो हांव दितलो. ताजे उपरांत रेतीरेय करतलो. हत्मी कितें रितीन तांकां घट करतलो. हांवें काण गेलो बूक, ल्हान बूक. तो म्हणूंक लागलो वाच. हांव फ्लायटार बसतना एक एक काण वाचतालो. एक कडेन म्हाका एक दिश्टी पडलें. गिन्यानाच्या माय पीपल इंग्लिशान माय पीपल पेरीश. पेरीश म्हळ्यार नास जाता. माय पीपल पेरीश ड्यू टू लॅक ऑफ नॉलेज. म्हळ्यार गिन्यानाच्या अभावा निमती म्हजे लोक पडटात. तांणी गिन्यानाचो तिरस्कार केला. आनी ब्रॅकेटीन बरोवन आसा ओजेया चॅप्टर 4 वर्स 6. ताका म्हळ्यार हांवें बायबल हाडा नातल्यार पेन काण घेवन बरोवन दवरा हें कोटेशनां. घालें चॅप्टर 4. हांवें चिंतलें हो सेक्युलर वर्ल्ड असो मनीस हाणें काल्याक बायबलाच्या ह्या बुकान घालां. ताणें थंय कितें काण गेलां म्हळ्यार नॉलेज गरजेची. आज आमकां नॉलेज ना जाल्यार कामां मेळनात. आमकां गिन्यान जाय, इंटरव्यू दिवंक जाय. ताचे वयर उलोवन काण गेलो. हांव बायबल काण घेवंक गेलो फाटीं वाचूंक लागलो. वाचतना थंय म्हाका सगळो वसया प्रवादीन बरी बरी उतरात. वसया प्रवादींत 4व्या स्वरान 6वी ओळ. गिन्यानाच्या अभावाक लागून म्हजे परजेचो नाश जाता. तुवें गिन्यानाचो तिरस्कार केलाय. आनी तो सांगता याजकांकी सांगता तुका म्हज्या याजकपणांतलो काडून हांव तुजो तिरस्कार करतलो. एक सेवा करचे याजक आनी एक बावतिजमांत आमी देवाचे राजाची भुरगीं आनी याजक जावन आसा हांव. सांग पाऊल सांगता.
कितें म्हणटा गिन्यानाच्या अभावाक लागून म्हजे परजेचो नाश जाता तुवेंच गिन्यानाचो तिरस्कार केलाय उजवा तो वैरुबान सांगी हांव वडाताळ्यान गिन्यानाच्या अभावाक लागून म्हजे परजेचो नाश जाता तुवेंच गिन्यानाचो तिरस्कार केलाय ओके आतां तुमी हांगा बसुल्ली तुमकां कोणाय की नॉलेज ना म्हणून सांगूंक म्हाका जायना तुमी पुरो इंटेलिजंट मनशां कांय नातल्यार घरां फुलांची झाडां आहात गिना कितल्या जाणां घर फुलांची झाडां आसात हात वयर गेल्या कांय हांव इसक ना फुलां हात वयर गेल्या म्हाका नाकात कित्याक म्हण चेंडाक मोल चडला म्हणना ओके आज सकयल घाला म्हाका पयलें फुलां म्हणटाना कळनातलें आतां म्हज्या भयण हांगा मदर आंगडी आसा ताच्या घरा फुलां आसात आतां कळ्ळें म्हाका फुलां म्हळ्यार का जालें गे म्हणून बांदूंक कितले कश्ट आहात गे म्हणून मस्त कश्ट आसात वावूंट काडटात तुमी ना म्हणना तुमकां ती फुलां झाडां कशीं करीचे केदळां फुलां जातात कितलें बांदिचे केदळां कितलें मोल मेळटा पट्टे कितलें गोत्ता की ना तुमकां नॉलेज ना प्रेज द लॉर्ड म्हजी आमी पुरो हांव आतां MA शिकलां आनी काल्यां पुरो शिकलां आमी भुरगीं इल्लीं शिकल्यात आमची MBA MCA थोडीं कॅनडा थोडीं ऑस्ट्रेलिया थोडीं गल्फान आनी खंय खंय पुरो आसात न्ही गे आमची मलगाडीन शिकल्ली गी सांगा त्या दडा 2 आने 3 आने सड्डे म्हळ्यार नाकाणे प्रेज द लॉर्ड पळया म्हजी मम्मी शिकली 4वी क्लास आज 7 जाणां भुरग्यांक म्हज्या मम्मीन मॅनेज केला म्हळ्यार MBA शिकल्यांक मॅनेज करूंक जायना मम्मीन मॅनेज केल्या बरी सत्त प्रेज द लॉर्ड बाब 8वी शिकलो त्या दडा म्हजो 8वी शिकल्या बाबाक बॉम्बे BSTन काम मेळिल्लें खंय गव्हर्मेंट काम मागीर सोडून बाब गांवाक आयलो आमकां ट्युशन मास्टर बाबू ताका नॉलेज आसली गिन्यान आसली पण आज आमची मलगाडी न्ही जावन आमी कुरपेन बरलेली कितें आमच्या मलगाडीचे मागणे मलगाड्या थंय विजडम म्हणटा हांव देवाचे त्या मागण्याची सकताचे तें आसली आज तुमकां सगळ्यांक आसा डिग्री करता शिकता हर एक करता आमी तर आमी गिन्यान ना म्हणून सांगूंक जायना आतां कांय गोत्तू नातल्यार आमकां पुरो आतां मोबायल आयला आनी टच स्क्रीन पळय मू यूट्यूब उत्ते करूंक वतात म्हज्या मांयक तें पयल्यान दमचें घालें वतें मलगड्यांक पुरो मोबायल टच स्क्रीन गोत्तू ना वय गी तांणी घालें करचें जालें बटन मांयक सगळ्यांची भुरग्यांची नंबर बॅट कोत्ता तिका नॉलेज भयंकर उरलें तिका बरोवन दवरल्यार मात नाल्यार कळना आतां टच स्क्रीन काण घेवन यूट्यूब पळोवन ती पळयता पुरो काल म्हणटा खरकोळची 3 दीस रे तर पुता 9 तान 5 पर्यंत पळयली हांवें घरा वायफाय आसा प्रेज द लॉर्ड हालेलुया पळय बरें पूण मस्त आसा आमकां नॉलेज माध्यमाची आसा वॉट्सॅपाची आसा फेसबुकाची यूट्यूबाची नॉलेज आसा आनी आमी घरां पयलीं आमची घरां कशीं आसलीं कोलवांची घरां ताजे उपरांत नळ्याची घरां ताजे उपरांत टॅरेसाची घरां आतां टॅरेस जावन वयर तगड दंपलां कितें म्हळ्यार पावसान पळोवन नचोवन प्रेज द लॉर्ड अशें पळयतना आमच्या घरा यशांत केला लागून येता म्हाका येना हांव दाळे 5-7 जाताना पळय तें आसता प्रेज द लॉर्ड हालेलुया तुमी वता पांबुर्ता निशेन पळयल्यार पुरो आमच्या क्रिस्तांवचीच घरां दोनूय सायडीन दिसची क्रिस्तांवचीच घरां पण देवान आमकां आशिर्वाद दिला गी ना आमची कुटुंबां जावं पुरो पोती भुरगीं परगांवां गल्पाक वचून घोळोवन इल्ले पयशे करना पयलीं आमी बिझनेस करनातल्या आतां आमी बिझनेस करता गी ना देवान नॉलेज दिलेल्या गी ना आमकां दिल्या तर होसेया प्रवादी खंयच्या गिन्याना विशयांत उलयता खंयच्या गिन्याना विशयांत उलयता आमकां गिन्यान सगळ्यांक आसा आमचे भुरगीं डिग्री कॉलेज शिकतात सकड आसा पुरो आसा पूण होसेया प्रवादी सांगता गिन्यानाच्या अभावा निमती म्हज्या लोकांचो कितें जाता नाश जाता कसली गिन्यान हांव चिंतूंक पडलो बुकाची नॉलेज आसा संवसाराची नॉलेज आसा हो कितें सांगता गे म्हळ्यार सर्गींची जाणवाई सर्गींची जाणवाई म्हळ्यार कोण बापाची जाणवाई कोण जेजू बापा तावन उगडापी जाल्ली जाणवाई द रिवील्ड नॉलेज प्रकटिसल्पट्ट ज्ञान येसू म्हणजे जेजू की समजोंक ना तांणी जेजूक समजोंक ना प्रेज द लॉर्ड जेजूक समजल्ली जाल्यार आज आमी माट मंत्रा फाटल्यान बोलम्या फाटल्यान थंय हांगा दोनीर पांय दवरतनातल्या जेजू जावन आसा बापाची जाणवाई जीसस इज द विजडम ऑफ द फादर जेजूची जाणवाई आमकां जाय खंय मेळटा ती देवाच्या उतरांत त्या खातीर तो सांगता म्हज्या परजेचो नाश जाता कित्याक उगडापे जाल्ले ते देवाची जाणवाई तांणी रिजेक्ट केल्या आनी तांणी कितें केलां ह्या आबाव तांचे तें आसा
प्रभाव आसलो जाल्यार आमी सक्कड एक बायबल हाडनाय ते आसले हांव न्ही गे मोगान रेतेरीक. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया. तर मग अशें भाव भयण खंय पावलां आमचो देवाचें उतर. ही उडपी मंगळूर एक दिवशी जावन आसतना कित्याक हांव हांगाच पालड कसो जाल्ल्यान म्हाका कळीत आसा घराघरांनी बायबल, वाड्यांनी बायबल, आमच्या वाड्या जमतींनी, ताजे उपरांत हर एकल्याच्या हातान म्हूण बायबल हो धाकटे धाकटे बायबल प्रिंट करून दिले. प्रेज द लॉर्ड. गिन्यानाची आबाव आमचे थंय आसा. गिन्यानाच्या आबावा निमती आमी आज चलवता, पडता, रडता, बुडता, पदकान शिरकता. कोणा बरी? आमच्या पेद्रू बरी. पेद्रू रडता, हांव हे पदकी पयस वच, तुका हांव समजोंक सोकोंक ना. मग भाव भयणीनो, हाचे रितीन आमी जेजूक प्राचीत काळ म्हळ्यार जेजूक समजोवचें, हातवेंतसो काळ जेजूक समजोवचें. त्या खातीर आमी चड नियाळ करता, खुर्सावाट करता, देवाचें उतर वाचता, देवाच्या उतराच्या जाणवायेन आमी बरता. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया, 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 हालेलुया. हे देवाच्या उतराची जाणवायेन आमी बरोवंक आसा. हे दाड आमी देवाच्या उतराच्या जाणवायेन बरता. आज पळया, आमची भुरगीं शिकतात, डिग्री, MBA, कॉलेज करून मागीर खंय काम मेळ्ळें, गेली ती सेटल जाली, तांकां एक काम मेळटा 100% मेळाचें. एक बंगलो मेळत मेळोवन दी, एक बरें कार काण घेवन दीत. पूण विचारा, तांकां सलवासांव मेळटा गी जेजू नातल्यार? जेजू नातल्यार सलवासांव मेळटा गी? आज हांव युवा मिसावांत आसतना म्हाका युवा डिरेक्टर जावन घेतिल्लो एकच कारणा खातीर. फ्रँकलिन कॅरिझमॅटीक मुवमेंटांत आसा, आमच्या युवा जाणांक तांचें जिवीत सामाजीक रितीन आनी आत्मीक रितीन बॅलन्स करूंक फ्रँकलिनान मजत करीचे. म्हाका CBCA धाडटना बीस साहेबांनी सांगलें तितलेंच. ते बारी हुशारात, फॅन्सी ड्रेस करच्यान, खेळच्यांत, पिकनिकाक येच्यात, फुटबॉल खेळच्यांत, पेस्ताल्ल्या स्टॉल करच्यांत पुरो हुशारात. घरा मागण्याक बसच्यांत, कुमसार जावच्यांत, बायबल वाचच्यांत हुशार नात. तांकां बॅलन्स करूं शिकय. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया. काल की पोर एकलो म्हाका ह्या जाक म्हणटलो, आमची भुरगीं एक कितें म्हणटात, आयताराचें क्रिकेट खेळूं, मीस ना दोतोर ना. ICYM YCS मुवमेंट मीस सोड न्हू, दोतोर न्हू सोडनाची मुवमेंट न्हय. जेजूक सोडनाचें जाल्यार तें मुवमेंट जावंकूच साधना. जेजू पयले आमच्या काळजान, देवाचें उतर, देवाची जाणवाय आमच्या भुरग्यापणाक, आमच्या कुटुंबांत, आमच्या वाड्या जमतींत, आमच्या भिरकांचे संघ संस्थेन, आमच्या आयोगान आसा जाय. जेजू नातल्या शिवाय हर एक व्यर्थच व्यर्थ, ताका अर्थ ना. आमी सांगलें हांव एक ह्या जाक शिमोगा DCCचो आतां एक इगर्ज आसा, 160 कुटुंबां आसात, 4 इस्कॉलां आसात, मॅनेजर आनी करस्पॉन्डंट केला म्हाका. हांव थंय CEO न्हय, हांव थंय डिक्टेटर न्हय, हांव थंय आसा एक ह्या जाक जावन आसा. ह्या जाक जाल्ले निमती म्हाका तो अधिकार मेळ्ळा. जावं पुरान एक 5 वर्सांनी हांव 6 वर्सां ट्रान्सफर जावन थंय हांव येता. पूण म्हजें मिसांव कितें, जेजून कशी सेवा केली ती सेवा म्हज्या मिसावांत हांवें देवाच्या उतराच्या आदाराचेर करी जाय. लोकांचो जावं पुरो ते येवन शर्येकलेसो मोग करी जाय आनी देवाचें उतर मागणेसो, हांवें मागणेसो ह्या जाक जाय. केवळ दुसऱ्या खंयच्या रितीन दाखोवचो न्हय. आमी हर एकलीं क्रिस्तांवां जेजूची म्हूण लोकांनी आमकां पळय जाय. संवसार म्हणटालो तुमकां पळोवन समजतलो हो जाल्यार एक खरो क्रिस्तांव, कित्याक हो क्रिस्ताक साक्ष जावन जियेता. क्रिस्ताच्या उतराक कळीत आसा. देवाचें उतर कळीत आसलो व्यक्ती खलतो जाता. देवाचें उतर कळीत आसलो व्यक्ती तो स्वनियंत्रीत जाता. देवाचें उतर कळीत आसलो व्यक्ती द्वेश वंपिना. देवाचें उतर कळीत आसलो व्यक्ती राग मोसोर हागे झगडें दवरिना. देवाचें उतर कळीत आसलो व्यक्ती मोगान जियेता. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. त्या खातीर आमी पळयता हिब्रेव घरा बरयलें पत्र, हेब्रेव घरा बरयलें पत्र, हेब्रेव घरा बरयलें पत्र, हेब्रेव घरा बरयलें पत्र. अवस्वर बायबल आसा गे कोणा कडेन? आडल्ल्यानी वाचची येत गी फाल्यां कोण म्हण 1-2 जाणां कोणी वाचची आसल्यार हांगा मायक लागीं तुमी बसचे, आमकां इल्लें वाचूंक तुमी मजत दिचे. एक उतर हांव तुमकां सांगता तें पळय आयका. हेब्रेव घरा बरयलें पत्र अवस्वर 6 ओळू 4 तावन 6. अवस्वर 6 ओळू 4 तावन 6. बावर्ताचे देणे होगडायिल्ल्यांनी, ऐका, खंयचे देणे होगडायिल्ल्यांनी? थोडी मागण्याकत बसनात, मिसाकत येनात, होय मू येनात. क्रिस्तांव बौतिस्म घेतला, बावर्ताचे देणे तांणी होगडायला. हांगा कितें सांगता? बावर्ताचे देणे होगडायिल्ल्यांनी
मोन बदलीशें करन देवा थंय तांकां पाटी हाडूंक कोणाकी साध्य आसा गाय सोडली न्यू लायफाक गेली पेंटेकोस्टाक गेली आमचेंत गेले आमी सुमार जाणां बवर्ताचे देणे तांणी होगडायला आनी सांगता तुमी सवाना म्हणून प्रेज द लॉर्ड हालेलुया बवर्ताचे देणे होगडायलेल्यांनी मोन बदलीशें करन देवा थंय तांकां पाटी हाडूंक कोणाकी साध्य आसा गाय एक पावटी देवाचो तांकां उजवाड मेळिल्लो पळयात एक पावटी तांकां उजवाड मेळिल्लो देवाच्या आत्मीक देण्यांची तांणी रूस साकली आनी पवित्र आत्म्यांतय ती एकवटलेली बावतिजमान तिरावणेंत देवाच्या उतराची गोडसाण आनी येवसो आसा त्या काळाची सकत कितें म्हूण अनुभव तांणी जोडिल्लो पूण उपरांत ती बवार्तान धंडळ्ळी खंयच्यान धंडळ्ळी बवार्तान धंडळ्ळी तसल्यांनी मोन बदलून देवा थंय परतूंक असाध्य बवार्तान धंडळ्ळी बवार्त सोडून गेली बवार्त तिरस्कार केलो म्हळ्यार जेजूक घात केलो घातकी जाली ती मोन बदलून देवा थंय परतूंक आसा कित्याक ती देवाच्या पुताक परथ्यान कुरसायतात आनी ताका उक्त्यान अपमान करतात देव पातक्यांक बक्षिता घातक्यांक न्ही पातकी फाटी येता पळया जेजूचे दोग शिस एकलो सिमांव आनी एकलो जुदासान 30 नाण्यांक जेजूक विक्रीत केलो सिमांव पेद्रून कितें म्हळें 3 पावटी जेजू कोण म्हूण कळीत ना म्हूण नेगार केलें वय मो दोगांचें पातक महापातक पूण गतकी जाल्लो जुदास कितें करी लागलो वचून गळपास काणयोन मेलो आत्महत्या केल्या ताणें जुगात तो नेगेटिव्ह फिलींग न्ही कन्फेशन रिपेंटन्स पश्चाताप म्हळ्यार नेगेटिव्ह फिलींग न्ही गिल्ट फिलींग न्ही अप्रतिम अनुभव न्ही म्हजो मोग करचो देव आसा हांवें केदें व्हडलें पातक केलें रे म्हाका बोगसूचो देव आसा तो देव त्या देवा थंय म्हजो बरवसो म्हजो बवार्थ आसा हांव पाटी येता बापाच्या घरा पाटी येता देवा दयाळ काकुळतीच्या बोगोस बापा मोगाच्या बापय म्हणून काडूवर नाका भुरग्यांक तुज्या सोडनाका हे जेजू हांव काकुळट मागता दितलोय म्हूण फाती येता सर म्हजी पातकां कांटाळटा आयुश्यान ती सोडता पूण कितलें सुबीत कांतार आमी म्हणटा हांव बवार्थाचे देणे होगडायल्यांनी घातकी जावचे न्ही जुदास घातकी जालो ताजो आत्मो ताणें नाश केलो पेद्रू पातकी जालो पेद्रू जेजूच्या मोगाक पळोवन फाटी आयलो केदळा जेजून ताजेर दिश्ट घाली तो रडलो पश्चातापावलो आनी जेजूच्या मोगाक म्हजो जेजू म्हाका बक्षिता म्हजो जेजू म्हजो मोग करता म्हणून तो पाठी आयलो आज करेजम म्हळ्यार पाटी येवचें प्रायश्चित म्हळ्यार पाटी येवचें कोणाच्या मोगाक देवाच्या मोगाक आमच्या वायट वडण्यांत हांव न्हू आमच्या सवयांत हांव न्हू आमच्या सर पितीसपणांत हांव न्हू देवातय देवाच्या उतरांतय देवाच्या मोगातय देवाच्या आत्म्यातय आमी बळवंत जावचें त्या खातीर हेब्रेव घरा बरयल्या पत्रांत 4 आवास्वर ओळ 12 अशें सांगता 4 आवास्वर ओळ 12 4 आवास्वर ओळ 12 हांव वाचता देवाचें उतर जिवें कितें गाय देवाचें उतर जिवें आमी ओडल गायलें आशिर्वादा हा हांगा देवाचें उतर प्रगट करतना तुमी दिव्यवाणी लाईव्हद्वारे घरांत रावन पळयतना तें जिवें तें मेल्लें उतर न्ही आज आमी संवसारान पळयता बेस्ट सेलर म्हणून 1000 लाखांनी बूक दुसरे विकतात ते थोडे ते मात्र बेस्ट सेलर आज पर्यंत बेस्ट सेलर नियरली 2000 भाशेंक ट्रान्सलेट जाल्लो एका वर्सा 50 मिलियन कॉपी विकून असो संवसारांत एक बेस्ट सेलर बूक आसा जाल्यार तो बूक आमचो बायबल तळयो भेटून त्या देवा कारकान या प्रेज द लॉर्ड तें देवाचें उतर आज ह्या संवसारान परिवर्तन हाडता जाल्यार तें देवाचें उतर मात्र साद देवाचें उतर जिवें ह्या 23 वर्सांनी ह्या उतरांत कुरड्यांनी पळोवचें तोंड्यांनी चलचें मोन्यांनी उलोवचें बेऱ्यांनी आयकुचें आयसीयूतान देवान फाटी हाडची सबार घडीत हांवें पळयल्यात सबार घडीता कित्याक तें उतर जिवें आनी ताज्या उपरांत देवाचें उतर क्रियात्मक इट इज अलायव अँड एक्टीव
ದೇವರ ವಾಕ್ಯ ಸಜೀವವಾದುದು ಮತ್ತು ಕ್ರಿಯಾತ್ಮಕವಾದುದು. म्हणजे आज आम्ही बेस्टांग रेतेर दिनो ही रेतेर तुमच्या रक्त कणांनी शिरांनी हाडांनी कॉन्शियस अनकॉन्शियस सबकॉन्शियस माइंडान कुडी भितर काम करता. देवाचें उतर आमकां आपुडता तापुडता आमकां पश्चाताप पडटा. जिवें आनी खरें मुखार सो सांगता वाजुल्ले 2 दारीचे तलवारी प्रास सड कातरूंक शकता. देवाचें उतर कातरता. भायर दिसान हांवें तुमकां सांगलें जेजू न्हू तें कातरलें सैतानाक. ताका जाप दिवंक जावना. ते खातीर जेजूचें उतर आमी शिकत जाय. त्या उतरा प्रमाणे आमी जिये जाय. तें कातरूंक शकता तसलें प्राण आनी आत्मो सन आनी हाडांचो सार सयत मेकळे करूंक शकता. पर्यान विदूंक ताका सकत आसा. कितें करता देवाचें उतर मनुश्याच्या काळजांतले अत्रेग आनी चिंतना तें पारखिता. सगळ्या सृश्टेन देवाच्या दिश्टी भायर लिपोवन आसलेलें कांयच ना. सगळें ताचे उजेर उक्ते आनी दोळ्या मुखार सोडून दवरले बरी आसा. त्याच देवाक आमी आमच्या करण्याचे लेख दिवंक आसा. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया, हालेलुया. जेरेमिया प्रवादी आमकां सांगता, जेरेमिया प्रवादी आवा स्वर 23 ओळ 29 हांव वाचता आयका. मुझे उतर उजा सारकें न्हय गाय. मुझे उतर कितें आयको ना. उजा सारकें. उजो कितें करता पाप कांय गोत्तू ना तुमकां. आं जळटा वय उजो कितें करता उलपायता. कशें गोत्तू. ल्हान आसतना मम्मीन सांगलें आळ्या पुता उजो आपूण नाका. मम्मी नातल्या वेळार आपूण उलपावन घेवन उलपायता म्हणून गोत्ता तुमकां. प्रेज द लॉर्ड. आमी तशें शिकल्ले हांव. उलपायता उजो. उलपायल्या उपरांत कितें जाता एक कडेन रागल्या कडेन रावता गे उजो पासारता. वय मू पासारल्या उपरांत कितें जाता उजो परिवर्तन हाडटा. त्या जागो बदलिता. धवे आसलें काळें जावन सोडटा. तुमी काणान घाल्ल्या भांगार उज्यान पडोवं न्हय. परिवर्तन हाडूं न्हय. बरें भांगार करूं न्हय. प्रेज द लॉर्ड. म्हळ्यार देवाचें उतर उजा सारकें. म्हळ्यार उजो उलपायता. देवाचें उतर उलपायता. देवाचें उतर परिवर्तन हाडटा. देवाचें उतर उलपावन परिवर्तन हाडल्या उपरांत तो व्यक्ती वगेत बसना तो पासारता. प्रेज द लॉर्ड. ती सुवार्ता कितें करता दुसऱ्या लागीं वांटून घेता. साक्ष जाता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. मुझे उतर उजा सारकें न्हय गाय. उलयता तो सर्वेस्वर. तें कडपां पडतल्या हातोड्या सारकें. खंयच्या सारकें कडपां पडतल्या हातोड्या. हातोड्या म्हळ्यार कितें सुतें. सुत्या सारकें. म्हळ्यार हांगा ओडोलता उजो घालता आनी सुत्यान पडोवन आसा हांव. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. आनी तें उतर आज सिमोन पेद्रूच्या जिवान बदलिता. देवाचें उतर ताका अशाप करता. ताजें तें परिवर्तन हाडटा. थोड्या वर्सां आदीं एका तरणाटो सुमार ताणें ताज्या जिवितांत जेजून म्हाका उतर दाखयलें. तो प्रॉब्लेमांत आसलो. डिप्रेशन आसलो 4 वर्सां जावन. डिप्रेशन जावन ताका ताजेर हांव मागोवंक गेल्लो. ताजे उपरांत परत समज जावन तो कामाक गेल्लो. कामाक गेल्ल्या म्हणूंक लागलो फादर म्हाका यशस्वीत ना. कितें जाता कळना फादर. हांवें ताका विचारलें बायबल वाचताय सद्दांय वाचता. तेच म्हणटाय कोण तुमच्या गळ्यांतच आसा. मिसाक वताय सद्दांय मिसाक येता. मागणें म्हणटाय तुमी शिकयल्लें मागणें म्हणटा. मागीर निमाणें हांवें ताका विचारलें कांय वायट ओडण्यो सवय आसा ते. ना फादर तुमी त्या दीस मागलें आनी सोडलें. जिवेक सोडून आपुण्याक. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हांव दोळे धांपून मागणें करतना जेजू म्हाका बायबलांत उतर दाखयता. प्रोवर्ब्स 28:13 म्हणयो 28:28-13 ज्ञानोक्ती 28:13. हांवें सांगलें काड आनी वास रे म्हळें. ताजे कडेन गुड न्यूज बायबल आहलो. गुड न्यूज बायबल बॅड न्यूज दिना. त्या खातीर बायबल गुड न्यूज शुभ वार्ता सुवार्ता. ताणें काडलें आनी वाचलें. तातूंत अशें बरोवन आसलें जो आपलीं पातकां लिपयता ताका सूख मेळना. जो ती वळखता ताका दया लाभता. देवाचें उतर पोटी मारता की सत सांगता. सत सांगता. सोमिया तुजें उतर जिवीत दिता न्ही गे. आनी हांवें विचारलें ताका तूं बायबल वाचताय सारकें. तूं तेर्स म्हणटाय सारकें. तूं सकाळचें मागणें इगर्जे येताय पुरो सारकें. सांग म्हाका तुवें निमाणें कुमसार जावन कितले दीस जाले. फादर कुमसार गे. कुमसार जावन 10 वर्सां जालीं. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आज कितलींशीं जाणां कुमसार जायनात. देवाचें उतर पळय ताका कुमसारा काडून येता. आनी तें उतर अशें बरोवन आसलें
जो आपली पत्का लिपयता ताका सुख मेळना, जो ती वळखता ताका दया लाभता. वन हू हाइड्स हिज सिन्स, देर इज नो सक्सेस इन हिज लाइफ. वन हू ಕನ್ಫೆಸಸ್, ಗಾಡ್ ಶೋಸ್ ದೆ ಮರ್ಸಿ. ಪಾಪಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿಟ್ಟುಕೊಳ್ಳುವವನಿಗೆ ಮುಕ್ತಿ ದೊರಕದು, ಅವುಗಳನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡು ಬಿಟ್ಟರೆ ದೇವರ ಕರುಣೆ ದೊರಕುವುದು. ಜೋ अपने पाप छिपाते हैं उसको उन्नति नहीं मिलते हैं, पाप स्वीकार करके छोड़ देते हैं प्रभु का आशीष मिलते हैं. म्हणल्यार पत्का वळखता ताका दया लाभता. त्या खातीर आमी काकुळतीच्या देवा दयाळ म्हणटाना पत्का हांव कांटाळटा आयशांती फोटी मारनाका. सदांय देवा दयाळ काकुळतीच्या म्हणटात तुमी. प्रेज द लॉर्ड. आज पळया कितें आमकां यशस्वी ना, कितें आमकां भलायकी ना, कितें आमकां आशिर्वाद एक्टिवेट जायनात. देवाचे उतर आमकां सांगता पत्का लिपयशी जाल्यार सूख मेळना, ती वळख कशी जाल्यार तुका दया लाभता. आज देवाच्या आज आमच्या कुमसारांत आमी सांगया, आमी कुमसार जाता आसतना कितले दीस जाले आमी कुमसार जायनासतना, सुटावें लिपोवन दवरनासतना आमी कुमसार जावंक आसा. देवाचें उतर आमकां तयाराय करता, देवाचें उतर आमकां नितळ करता, देवाचें उतर आमकां निर्मळ करता. एक नितळ काळीज, एक निर्मळ काळीज देवाचें उतर आमकां रोसून दिता. त्या खातीर भावार्थ होगडायलेले बरी आमी जावचे न्ही. ते देवाचें उतर आमचे थंय जिवे आनी क्रियात्मक जावन आमचें थंय परिवर्तन हाडून देवाची सकत आमचे थंय एक्टिवेट जाय, आशिर्वाद आमी जोडून घे जाय. प्रेज द लॉर्ड. ती सकत आज ह्या आमच्या रितीन देव आमकां दिवूं दी म्हूण आमी मागया. आमी उबी रावया, वेगवेगळी दोनी हात आमच्या काळजाचे दवरया, दोळे आमचे दंपया. दोळे ದಂಪು ಅಂಕರತ ಅವು ನಮ್ಗೆ ಉಜ್ವಳಾಗಿ ಜಿಜ್ವಣ್ಣೆತ. ಕತ್ತಲಿನಿಂದ ಬೆಳಕಿನೆಡೆಗೆ ದೇವರ ವಾಕ್ಯ ನಮ್ಮನ್ನು ತರುತ್ತೆ, ಪಾಪದಿಂದ ಜೀವಿತದೆಡೆಗೆ ನಮ್ಮನ್ನು ದೇವರ ವಾಕ್ಯ ತರುತ್ತೆ. आज आमकां देवाचें उतर अभिषेक करता. आमच्या ह्या काळोख भरलेल्या अंकार भरलेल्या आमच्या जिवितांत उजवाड जावन ये. जेजू आमच्या जिवितांत तूं ये म्हणून त्या जेजूक आमी आमच्या काळजांत आपोवया. ഇരുളಲ್ಲಿ ಬೆಳಕಾಗಿ ನೀ ಬಾ, ನೋವಲ್ಲಿ ನಲಿವಾಗಿ ನೀ ಬಾ. ഇരുಳಲ್ಲಿ ಬೆಳಕಾಗಿ ನೀ ಬಾ, ನೋವಲ್ಲಿ ನಲಿವಾಗಿ ನೀ ಬಾ. ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು, ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು. ಬಾಯಿಸುವೆ ಎನ್ನಾತ್ಮಕ್ಕೆ, ಬಾಯಿಸುವೆ ಎನ್ನಾತ್ಮಕ್ಕೆ. ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು, ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು. ഇരുಳಲ್ಲಿ ಬೆಳಕಾಗಿ ನೀ ಬಾ, ನೋವಲ್ಲಿ ನಲಿವಾಗಿ ನೀ ಬಾ. ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು, ನೀ ಬರಲು ನನ್ನ ಬಾಳೆ ಸೊಗಸು. दुनिया तुमची वयर बरी. हालेलुया हालेलुया हालेलुया. वडे तळ्यान, वडे सुखदान, वडे सुखदेन सर्वेश्वर बापा कडेन तो कुळदार आमी तुका अर्घ दिता, वखणी दिता. तुझ्या नांवान आमी सुवार्थ प्रकट केल्या. हे सुवार्थेचे आशीर्वाद भुरगे थंय देव दिवूं दी, भुरगे सुटना थंय देव दिवूं दी. हिरेचेरीचे आशीर्वाद संपूर्ण पान देवाचे उतर आमकां नितळ निर्मळ करून दी. टच, ब्लेस अस लॉर्ड, हील अस लॉर्ड. हालेलुया हालेलुया हालेलुया. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗೊಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಜೋರಾಗೊಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹೇಳುವಾಗಲೆಲ್ಲ ಕೈ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಯಾಕೆ ಕೈ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತೋದು ಅಂದರೆ
134ನೇ ಕೀರ್ತನೆ 1, 2, 3 ಹೇಳುತ್ತೆ, ಸ್ವರ್ಗದ ಕಡೆಗೆ ಕೈ ಎತ್ತಿ ಸ್ತುತಿಸಿರಿ, ದೇವರು ಸ್ವರ್ಗದಿಂದ ನಿಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವರು. ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ಸ್ವರ್ಗದ ಕಡೆಗೆ ಯೇಸುವೆ ನಾವು ಊಟ ಮಾಡಿ 1 ವಾರವಾಗಿದೆ, ಶಬ್ದ ಬರುತ್ತಿಲ್ಲ. ಜ್ವರ ಹೇಳಿ, ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ 134ನೇ ಕೀರ್ತನೆ ಹೇಳಿ 1, 2, 3. ಸ್ವರ್ಗದ ಕಡೆಗೆ ಕೈ ಎತ್ತಿ ಸ್ತುತಿಸಿದಾಗ ಸ್ವರ್ಗದಿಂದ ದೇವರು ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವರು. ಕೆಲವರು ಒಂದೊಂದೇ ಕೈ ತಂದಿದ್ದಾರೆ, ಅದ್ಭುತ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಬದುಕಿದ್ದವರೆಲ್ಲ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಸತ್ತೋದವರೆಲ್ಲ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಸತ್ತೋದವರೆಲ್ಲ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಯೇಸು ಈ ಲೋಕಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದು ಯಾಕೆ? ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ, ಹೌದಾ? ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ರಕ್ಷಣೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಭಾಗ ಸಂತೋಷವಾಗಿ ಇರೋದಕ್ಕೆ. ನಾವು ಯಾರ ಮಕ್ಕಳು? ದೇವರ ಮಕ್ಕಳು ಅಲ್ವಾ? ಅಲ್ವಾ? ಹೌದು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮುಖ ಊದಿಸ್ಕೊಂಡು ಸಪ್ಪಗಿದ್ದರೆ ನಿಮಗೆ ಸಂತೋಷ ಆಗತ್ತಾ? ಏನು ಮಾಡ್ತೀರಾ ನೀವು? ಊಟ ಬಿರಿಯಾನಿ ಮಾಡಿರ್ತೀರ, ನಿಮ್ಮ ಮಗನನ್ನು ಕರಿತೀರ, ಏರೇ ಬಿರಿಯಾನಿ ಖಾರೇ ಮಗನಕ್ಕ, ಮಗನಕ್ಕ ಏರೇ ಮಗನಕ್ಕ, ಏರೇ ಏರೇ ಏರೇ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಸರಿ, ಅವನು ನಕ್ಕ ಅಂದ, ಈಗೇನು ಮಾಡ್ತೀರಾ? ಮಕ್ಕ ಏನು ಮಾಡ್ತೀರಾ? ಅಬ್ಬಾ ಉಳೀತು, ನಾವು ತಿಂತೀವಿ ಹಂಗಂತೀರ? ಮಗ ಉಳಿಸ್ಬಿಟ್ಟ, ತಿನ್ನಲಿಲ್ಲ, ತುಕನಕ್ಕ ಮಕ ಸಾಯಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಇಲ್ಲ, ಮಗ ತಿನ್ನುವ ತನಕ ನಾವು ತಿನ್ನಲ್ಲ, ಹೌದಾ? ಹೌದಾ ಇಲ್ಲ? ಅದು ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಅದು ಪ್ರೀತಿ. ದೇವರ ಪ್ರೀತಿನೂ ಅದೇ. ದೇವರು ಮನುಷ್ಯನನ್ನು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು, ಪ್ರಾಣಿ ಪಕ್ಷಿಗಳನ್ನು ವಾಕ್ಯದ ಮೂಲಕ, ವರ್ಡ್ ಆಫ್ ಗಾಡ್ ಮೂಲಕ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು. ಮುಂಚೆ ಏನೂ ಇರಲಿಲ್ಲ, ಫುಲ್ ಬ್ಲೈಂಡ್. ಅಲ್ಲಿ ಜೀಸಸ್ ಹೇಳಿದ್ರು, ಆದಿಯಲ್ಲಿ ವಾಕ್ಯವಿತ್ತು, ವಾಕ್ಯವು ದೇವರ ಬಳಿ ಇತ್ತು, ವಾಕ್ಯವೇ ದೇವರಾಗಿತ್ತು. ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ಏನಂತಾರೆ ಅದಕ್ಕೆ? ಆದಿಯಲ್ಲಿ ವಾಕ್ಯವಿತ್ತು. ಏನಂತೀರ? ಆದಿಯಲ್ಲಿ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದಿಯಲ್ಲಿ ವಾಕ್ಯವಿತ್ತು, ವಾಕ್ಯವು ದೇವರ ಬಳಿ ಇತ್ತು, ಆ ವಾಕ್ಯವು ದೇವರಾಗಿತ್ತು, ಆ ವಾಕ್ಯದಿಂದಲೇ ಸಕಲವು ಸೃಷ್ಟಿಯಾಯಿತು. ಯೋಹಾನ್ ಸುವಾರ್ತೆ 1ನೇ ಅಧ್ಯಾಯ 1, 2, 14. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಅಂದರೆ ಏನೂ ಇಲ್ಲ, ಸುಮ್ಮನೆ ಖಾಲಿ ಇತ್ತು. ಆವಾಗ ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು, ಭೂಮಿ ಉಂಟಾಗಲಿ. ಭೂಮಿ ಆಯಿತು. ಆಮೇಲೆ ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ಉಂಟಾಗಲಿ. ಉಂಟಾಯಿತು. ಆಮೇಲೆ ಗಿಡ ಮರಗಳು ಉಂಟಾಗಲಿ. ಆಯಿತು. ಪ್ರಾಣಿ ಪಕ್ಷಿಗಳು ಉಂಟಾಗಲಿ. ಎಲ್ಲ ಉಂಟಾಯಿತು. ಕೋಳಿ ಅದು ಉಂಟಾಯಿತು. ಎಲ್ಲವನ್ನ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು. ಯಾರಿಗಾಗಿ? 6ನೇ ದಿನ ಯಾರನ್ನ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಿದ್ದಾರೆ? ಯಾರನ್ನ? ಮನುಷ್ಯರು. ನಾವು ಮನುಷ್ಯರಲ್ಲ, ನಾವು ಕೋತಿಗಳು ಅಲ್ವಾ? ಯಾರಿಗಾಗಿ? ನಮ್ಮನ್ನು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು. ಮನುಷ್ಯನಿಗಾಗಿ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು. ತನ್ನ ಕೈಯಾರೆ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು. ಹೇಗೆ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು? ಅವರಂತೆ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿದ್ರು.
ನೋಡಿ, ಇಲ್ಲಿರೋರು ಎಲ್ರಿಗೂ ಎಷ್ಟು ಮೂಗು ಅದೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಎಷ್ಟು ಮೂಗು? ಕೆಲವರು ಆಗಲೇ ಎಣಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟು ಮೂಗು, ಎಷ್ಟು ಬಾಯಿ, ಎಷ್ಟು? ಕೆಲವರಿಗೆ 2 ಬಾಯಿ ಇದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಎಲ್ಲರಿಗೂ, ಚೀನೀಸ್ ಇರಲಿ, ನಿಗ್ರೋಸ್ ಇರಲಿ, ಎಲ್ರಿಗೂ ಒಂದೇ ಮೂಗು, ಹೌದಾ? ಒಂದೇ ಬಾಯಿ, ಹೌದಾ? 2 ಕಣ್ಣು, ಹೌದಾ? ಒಂದೇ ಬ್ಲಡ್ ಕಲರ್ ರೆಡ್, ಹೌದಾ? ಎಲ್ಲರೂ ಇರೋದು ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ, ಹೌದಾ? ಓಹೋ, ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ರು ಬಾಯಲ್ಲಿ ತಿಂತಾರೆ, ನಾವು ಹಿಂದೂಗಳು ಮೂಗಲ್ಲಿ ತಿಂತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಆಗತ್ತಾ? ಓಹೋ, ಇವರು ಬಾಯಲ್ಲಿ ತಿಂತಾರೆ, ನಾ ಕಿವಿಯಲ್ಲಿ ತಿಂತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಆಗತ್ತಾ? ಹಾಗಲ್ಲ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಮನುಷ್ಯರು ನಮ್ಮಂತೆ ದೇವರಂತೆ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಲ್ಪಟ್ಟವರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಆದಾಮನಿಗೆ ಮಕ್ಕಳು ಹುಡ್ತು. ಯಾರು? ಕಾಯಿನ್, ಆಬೇಲ್. ಅವರಿಬ್ಬರು ಓಡ್ದಾಡ್ಕೊಂಡ್ರು. ಒಬ್ಬ ಸತ್ತೋದ, ಒಬ್ಬ ಊರು ಬಿಟ್ಟು ಓಡೋದ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹುಟ್ಟಿದ್ಯಾರು? ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ. ಸೇತ್. ಏನು ಹೇಳಿ? ಸೇತ್. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅಲ್ಲ, ಸೇತ್. ಓಕೆ, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನೋಡಿ ಎಷ್ಟು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಸೇತಿಗೆ ಮಕ್ಕಳು ಹುಡ್ತು. ಆ ಸೇತಿಗೆ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಿ ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮಕ್ಕಳು ಹುಡ್ತು. ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹುಟ್ಟಿ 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 ಈಗ ಎಷ್ಟು ಕೋಟಿ ಮಕ್ಕಳು? 740 ಕೋಟಿ ಜನರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿ. ನಾನು ಯಾಕೆ ಹೇಳಿದೆ ಅಂದರೆ, ಲೆಕ್ಕ ಹಾಕ್ರಿ, 740 crores. ಇವರ ಮೊದಲನೆಯ ತಂದೆ ಯಾರು? ಇವರೆಲ್ರಿಗೂ ಆದಾಮ್. ಆದಾಮನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದೀವಿ? 700. ಹೇಳಿ, ಒಂದು ಬೆತ್ತ ತೊಗೊಂಡು ಬನ್ನಿ ಬ್ರದರ್. ಎಷ್ಟು? 700. ಯಾರ ಮಕ್ಕಳು? ಆದಾಮನ ಮಕ್ಕಳು ಅಲ್ವಾ? ಹಾಗಾದರೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರು ನಮಗೇನಾಗಬೇಕು? ಗುಜರಾತಿ ಮಾಮ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಏನಾಗಬೇಕು? ನಿಮ್ಮ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಏನಾಗಬೇಕು? ಮೈಸೂರು ಮಾಮ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಒಸಾಮಾ ಬಿನ್ ಲಾಡನ್ ಏನಾಗಬೇಕು? ದಾಡಿ ಮಾಮ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದ್ರೆ. ಅದಕ್ಕೆ ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು, ಒಂದೇ ಒಂದು ಆಜ್ಞೆ ಕೊಟ್ಟರು, ನೀವು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿಸಿರಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ ಹೇಳ್ರಿ, ಯೇಸು ಒಂದೇ ಒಂದು ಆಜ್ಞೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟರು, ನೀವು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿಸಿರಿ. ಪ್ರೀತಿಸೋಕ್ಕೆ ಆಗದೇ ಇದ್ದರು ಪ್ರೀತಿಸಿರಿ. ಕಷ್ಟ ನಮಗೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಸರಿ, ನಾನು ಪ್ರಸಂಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದೆ. ಒಂದು ಹಾಡು ಹೇಳೋಣ. ಓಕೆ ಓಕೆ ಅದು ಹೇಳೋಕ್ಕೆ 2 ಸಲ ಕೇಳಬೇಕಾ ನಾನು? ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಹಾಡಿನ ಸಂಖ್ಯೆ 53, ಕೊಂಕಣಿ ಸಾಂಗು, ಪೇಜ್ ನಂಬರ್ 291. ಕೂತ್ಕೊಂಡು ಆಡ್ತೀರಾ? ನಿಂತ್ಕೊಂಡು ಆಡ್ತೀರಾ? ಕೂತ್ಕೊಂಡು ಆಡ್ತೀರಾ? ನಿಂತ್ಕೊಳ್ತೀರಾ? ಹೈಮ್ ನಂಬರ್ 53, ಪೇಜ್ ನಂಬರ್ 291. ಸಂಸಾರಾಂತ ಆವಾಸ್ಥಾನ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಜೋರಾಗಿ ಒಂದು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. संसारांत आवास्थाना, मुझे खातिर जीसू जिए थाना, बिना मखा दुख ना मखा, अरे दिशानंद मखा. संसारांत आवास्थाना,
ताना ಎಲ್ಲರೂ ಆಡಿ. मुझे खातिर जेसु जिए ताना बेनाम का दुर्नाम का हर एक दिस आनंद का या संसारांत अवस्थाना मुझे खातिर जीसु जीताना बेदा मखा दुखना मखा हर एक दिशानंद मखा या संसारा हाड़ी ಎಲ್ಲರೂ आवास्ताना मुझे खातिर मुझे खातिर जीसु जिए ताना बेना मखा नाम का दुखना मखा नाम का हर एक दिस हर एक दिस आनंद का हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया कई भी से हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया अर्घान जीसु वगळप जीसु महिमा तुका सौम्या जीसु Hallelujah, hallelujah, hallelujah. ಎಲ್ಲರೂ ಸರಿ अर्घान जीसु वगळप जीसु महिमा तुका सौम्या जीसु Ergan Jesu, Oglap Jesu, Mahima Tuka, Soumya Jesu. Hallelujah, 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 hallelujah. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರೂ hallelujah, hallelujah. Lord, send your power. Touch each and everyone, Lord. Send your mighty blessing, Lord. Send your healing power, Lord. Touch. Touch in the mighty name of Jesus. Heal in the mighty name of Jesus. ಚಪ್ಪಾಳೆ. वाधाळ सावलारायल्यारी मुझे संगी जीसु हस्ता बेनामका Mare dau madal zaularai nari, so Jesu asta benamaka. वाधाळ सावलारायल्यारी मुझे संगी जीसु हस्ता बेनामका Mare dau madal zaularai nari, मुझे संगी Jesu asta benamaka. दर्यांची लारा थंडकेल्लो जीसु संगी हस्ता बेनामका दर्याची लारा तणकेल्लो जेसू संगी आस्ता बेनामका. दर्यांची लारा थंडकेल्लो जीसु संगी हस्ता बेनामका दर्याची लारा तणकेल्लो जेसू संगी आस्ता बेनामका. हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया ಗಟ್ಟಿಯಾಗಿ हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया हल्लेलू हल्लेलू हल्लेलुया. अर्घान जीसु वगळप जीसु
यीशु महिमा तुखा सौम्या यीशु जेसू पगला जेसू महिमा तुका सम्या जेसू हालेलुया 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 चप्पाಳೆ पीड़ा शीड़ा कष्ट नष्ट मकायल्यारी गुणकर्सु जिजुअस्था पेना मका पीड़ा शीड़ा कष्ट नष्ट मकायल्यारी गुणकर्सु जिजुअस्था पेना मका पीड़ा शीड़ा कष्ट नष्ट मकायल्यारी गुणकर्सु जिजुअस्था पेना मका पीड़ा शीड़ा कष्ट नष्ट मकायल्यारी गुणकर्सु जिजुअस्था पेना मका मुझा जिनियंत जिजु हस्ताना कितेस बेना मखा मोजा जिनियन जिजु हस्ताना कितेस बेना मका या संसारांत पाव अस्ताना मुझे खातिर जेजू जिए थाना बेना मखा दुख ना मखा हर एक दिशानम मखा या संसारांत अवस्थाना मुझे खातिर जेसू जिये ताना बेना मका दुख ना मका हर एक दिस आनंद मका ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ನಾವಿರುವಾಗ ಹಾಡಿನ ಸಂಖ್ಯೆ 47 ಕನ್ನಡ ಸೇರಿ ಹಾಡೋಣ. ಈ ಲೋಕದಲ್ಲಿ ನಾವಿರುವಾಗ ನಮಗಾಗಿ ಯೇಸು ಜೀವಿಸುವಾಗ ನಾನಾತನನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆನು ಈ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ಸ್ತುತಿಸುವೆನು ಈ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ಬಿಸಿಲಿರಲಿ ಮಳೆ ಇರಲಿ ಚಳಿ ಇರಲು ಯೇಸು ನನ್ನ ಕಾಯುವರು ಬಿಸಿಲಿರಲಿ ಮಳೆ ಇರಲಿ ಚಳಿ ಇರಲು ಯೇಸು ನನ್ನ ಕಾಯುವರು ಭಯವನ್ನು ಪಡದೆ ಆಡುವೆನು ಈ ಲೋಕದ ಪಯಣದಲ್ಲಿ ಭಯವನ್ನು ಪಡದೆ ಆಡುವೆನು ಈ ಲೋಕದ ಪಯಣದಲ್ಲಿ ಭಯವನ್ನು ಪಡದೆ ಆಡುವೆನು ಈ ಲೋಕದ ಪಯಣದಲ್ಲಿ ಪ್ರಭುವೇ ಈ ಲೋಕದ ಪಯಣದಲ್ಲಿ या संसारांत अवस्थाना मुझे खातिर जीसू जिए तारा बिना मखा दुख ना मखा हर एक दिशानम मखा हर एक दिशानम मखा
ಈ ಹಾಡನ್ನು ನಿನ್ನೆ ಕಾರ್ಕಳದಲ್ಲಿ ಹಾಡಿದೆ. ಕಾರ್ಕಳದ ಜನ ತುಂಬ ಕೆಟ್ಟವರು, ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿದ್ರು. ನೀವೆಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯವರು, ಸೈಲೆಂಟಾಗಿದ್ದೀರಾ ಅಂತ. ಹೋಗ್ಲಿ, ಓಕೆ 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 ಹಾಡು ಚೆನ್ನಾಗಿತ್ತಾ? ಇಷ್ಟ ಆಯ್ತಾ? ನಮ್ಮೂರ ಕಡೆ ಏನಾದ್ರು ಇಷ್ಟ ಆದರೆ ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟೋದು, ಸೀಟಿ ಹೊಡೆಯೋದೆಲ್ಲ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಕೇಳಿದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಸೈತಾನ ಕೆಲವ್ರು ಕಿವಿಯಲ್ಲಿ ಬಂದು ಹೇಳ್ದ, ಎಷ್ಟೊತ್ತಿಂದ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದೀಯಾ, ಕುಂತ್ಕೋ. ಸೈತಾನ ಹೇಳಿದ್ರೆ ನೀವು ಕೂತ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ರ? ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಬೋಸ್ಪುತ, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ. ಹೇಳಿ, ಬಾಯಿ ಬಿಟ್ಟು ಹೇಳಿ, ಅರ್ಗಾನ್ ಜೇಸು. ಸುಮ್ಮನೆ ನಮ್ಮದು ಬೇಡೋದೇ ಆಯಿತು, ಕೊಡಿ ಕೊಡಿ ಕೊಡಿ, ಅದು ಬಿಟ್ಬಿಡಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೀವು ಅರ್ಗಾನ್ ಜೀಸು, ಗುಲಾಬ್ ಜೀಸು ಅಂತ ಸ್ತುತಿ ಮಾಡಿ. ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ದೇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ವಾ? ನೀವೆದ್ದು ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ. ನೀವಲ್ಲ ಅವರು. ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಡಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾ? ಡಾಕ್ಟ್ರು ಗೊತ್ತಾ? ಇವನು ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಮ. ಯಾರು ನೀವು? ಡಾಕ್ಟ್ರು ಹೋದ ತಕ್ಷಣ ಕೇಳ್ತಾರೆ, ವಾಟ್ ಇಸ್ ಯುವರ್ ನೇಮ್ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ, ಹೌದಾ? ದೇವ್ರಂಗೆ ಕೇಳ್ತಾರ? ದೇವರಿಗೆ ಅಥವಾ ನಿಮ್ಮ ಹೊಟ್ಟೆ ನೋವು ದೇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾ? ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತು. ಡಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾ? ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಬೇಕು. ಹೊಟ್ಟೆ ನೋವು ಅಂದರೂ ಕೂಡ ಕೆಲವು ಸಲ ತಲೆ ಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತಾರೆ ಅವರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ದೇವರಿಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತು. ಸೊ ಮ್ಯಾಥ್ಯೂ ಚಾಪ್ಟರ್ 6:8 ಹೇಳುತ್ತೆ, ಮತ್ತಾಯ 6:8, ನೀವು ಕೇಳುವ ಮುನ್ನ ನಿಮ್ಮ ಅಗತ್ಯಗಳು ಏನೆಂದು ದೇವರಿಗೆ, ತಂದೆ ದೇವರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಬಲಗೈ ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ನಾನು ಕೇಳುವ ಮುಂಚೆ ನನ್ನ ದೇವರಿಗೆ ನನಗೇನು ಬೇಕು ಎಂದು ಗೊತ್ತಿದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನಾವೇನು ತಿಳ್ಕೊಂಡ್ಬಿಡ್ತೀವಿ, ದೇವರಿಗೆ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಹೋಗಿ ದೇವ್ರ ಹತ್ರ ಹೋಗಿ, ದೇವಾ ಯೇಸು ದೇವ, ಮೈ ನೇಮ್ ಇಸ್ TK ಜಾರ್ಜ್. ಅವಾಗ ದೇವ್ರು ಕೇಳ್ತಾರೆ, ವಾಟ್ ಇಸ್ ಯುವರ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್? ಸ್ಟಮಕ್ ಪೇಯ್ನ್. ಇಲ್ಲ, ಯು ನೋ ಎವ್ರಿಥಿಂಗ್. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತು. ಏನು ಮಾಡಬೇಕು? ಸ್ತುತಿ ಮಾಡಿ. ಯೇಸು ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಲಾಜರ್ ಸಮಾಧಿ ಹತ್ರ ಹೋದರು, ಹೌದಾ? ತಕ್ಷಣ ಹೇಳಬೇಕು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಬೆತ್ತ ತರಿಸ್ತೀನಿ ನಾನು. ಲಾಜರ್ ಸಮಾಧಿ ಹತ್ರ ಹೋದ್ರು. ಅಲ್ಲಿ ದೇವಾ ಲಾಜರ್ಗೆ ಜೀವ ಕೊಡು ಅಂತ ಬೇಡಿದ್ರಾ? ಏನು ಅಂತ ಬೇಡಿದ್ರು? ತಂದೆಯೇ, ನೀವು ನನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ. ಲಾಜರ್ ರಾರಾ ಅಂದರು. ಲಾಜರ್ ಎದ್ದು ಬಂದ್ಬಿಟ್ಟ. 5 ರೊಟ್ಟಿ 2 ಮೀನು. ಎಷ್ಟು ಜನ ಸೇರಿದ್ರು? 5 ಗಂಡಸರು ಮಾತ್ರ 5,000. ಅವ್ರಿಗೆ ಹೆಂಡ್ತಿಯರು ಇರಲಿಲ್ವಾ? 5,000 ಜನಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಹೆಂಡ್ತಿಯರು? ಯಾರಿಗೊತ್ತು? 1 2 ಯಾರಿಗೊತ್ತು? ಒಂದೇ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಎಷ್ಟು 5 ಪ್ಲಸ್ ಎಷ್ಟಾಯಿತು? ಮಕ್ಕಳು ಒಂದು ಫ್ಯಾಮ್ಲಿಗೆ ಎಷ್ಟಿರುತ್ತೆ? ಈಗ ನೀವೆಲ್ಲ 1 2 ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕೂತಿದ್ದೀರ. ಆ 1 2 ಮಾಡಿಕೊಂಡು ಅದನ್ನು ಫಾರಿನ್ಗೆ, ಬಾಂಬೆಗೆ, ಡೆಲ್ಲಿಗೆ ಕಳಿಸಿ, ಇಲ್ಲಿ ಒಬ್ಬೊಬ್ಬರೇ ಕೂತ್ಕೊಂಡು, ದೇವಾ ಬ್ರದರ್ ಜಾರ್ಜ್ ಅಕ್ಕ ಭೂತು ಈಗ ಭೂತ ಆಗಿದ್ದಾನೆ ಅಂತ ಕೂತಿದ್ದೀರ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ನಾನು ಸಣ್ಣ ಹುಡುಗ ಇದ್ದಾಗಲೇ ಒಂದೊಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ 8 10 ಮಕ್ಕಳು. ಹಾಗೆ 2,000 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ 10 ಇಟ್ಕೊಳ್ಳೋಣ. ಎಷ್ಟು? ಈಗ 5,000 ಫ್ಯಾಮ್ಲಿ ಇದೆ. 10 ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಎಷ್ಟಾಯಿತು? 50,000. 50,000 ಪ್ಲಸ್ 10,000 ಎಷ್ಟಾಯಿತು? ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. 60. ಇನ್ನು ಅಜ್ಜ ಅಜ್ಜಿ ಚಿಕ್ಕಪ್ಪ ದೊಡ್ಡಪ್ಪ 5,000 ಎಷ್ಟಾಯಿತು? ಎಷ್ಟು ರೊಟ್ಟಿ ಇದೆ? 5 ರೊಟ್ಟಿ ಇದೆ. ಎಷ್ಟು ಮೀನಿದೆ? ಎಷ್ಟಿದೆ? ಆಗತ್ತಾ? ಎಲ್ರಿಗೂ ತಿನ್ಸೋಕ್ಕಾಗತ್ತಾ? ಯೇಸುವಿಗೆ ಮಾತ್ರ ಸಾಧ್ಯ ಇದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಯೇಸು ಹೇಳಿದ್ರು, ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಏನಿದೆ ಅದನ್ನು ತೊಗೊಂಡು ಬನ್ನಿ.
ದೊಡ್ಡವರು ಹೊಟ್ಟೆ ಹಸಿದಾಗ ತಿಂದಾಕ್ಬಿಟ್ರು. ಸಣ್ಣ ಹುಡುಗ ತಿಂದಿಲ್ಲ. ಯಾರೋ ಹೇಳಿದ್ರು ಆ ಹುಡುಗನ ಹತ್ರ 5 ರೊಟ್ಟಿ 2 ಮೀನಿದೆ. ನನ್ನ ಹತ್ರ ಇದ್ದಿದ್ದರೆ 2 ರೊಟ್ಟಿ 1 ಮೀನು ತೆಗೆದಿಟ್ಕೊತಿದ್ದೆ ನಾನು. ನೀವು ಅಷ್ಟೇ, ಮಕ ಸಾಯಿ ಮಕ ಏಕ್ ಮೀನು ಸಾಯಿ 2 ರೊಟ್ಟಿ ಸಾಯಿ ಅಂತ ನೀವು ತೆಗೆದಿಟ್ಕೊತಿದ್ರಿ. ಆದರೆ ಜೀಸಸ್ ಕೇಳಿದ ತಕ್ಷಣ 5 ರೊಟ್ಟಿ 2 ಮೀನನ್ನು ದೇವರಿಗೆ ಕೊಟ್ಟುಬಿಟ್ಟ. ಅದಕ್ಕೆ ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು, ಮಕ್ಕಳಂತಾದರೆ ಸ್ವರ್ಗರಾಜ್ಯ. ಆ ಮಕ್ಕಳು ಇನ್ನೋಸೆಂಟ್. ದೇವರು ಕೇಳಿದ್ರು 5 ರೊಟ್ಟಿ 2 ಫಿಶು ದೇ ಕೊಟ್ಟುಬಿಟ್ಟ. ಅವನು ಏಸು ಏನು ಮಾಡಿದ್ರು? 5 ರೊಟ್ಟಿ 2 ಮೀನು ತೊಗೊಂಡು ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಫ್ರೈ ಮಾಡಿದ್ರ ನೋಡಿ, ಎಲ್ಲ ಫ್ರೈ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತೆ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಸ್ವರ್ಗದ ಕಡೆಗೆ ಎತ್ತಿ ಏನು ಮಾಡಿದ್ರು? ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಲಿಲ್ಲ, ಸ್ತುತಿ ಮಾಡಿದ್ರು. ತಂದೆಯೇ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಲಾರ್ಡ್, ನೀವು ನನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸ್ತೋತ್ರ. ಕೆಳಗಿಳಿಸಿದ್ರು. ಎಲ್ಲರೂ ತಿಂದರು 65,000 ಜನ. ಬೈಬಲ್ ಹೇಳ್ತೆ ತಿಂದು ತೃಪ್ತರಾದರು ಅಂದರೆ ಏನು ಗೊತ್ತಾ? ಫುಲ್ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬ ತಿಂದು ಲಾಸ್ಟ್ ಒಂದು ಸೌಂಡ್ ಬರುತ್ತೆ ಗೊತ್ತಾ? ಅದು ಫುಲ್ ಟೈಟ್ ಆಯ್ತು, ಇನ್ನು ತಿನ್ನಬೇಡ ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ತಿಂದು ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬ ತಿಂದುಬಿಟ್ರು. ಉಳಿದಿದ್ದು ಎಷ್ಟು ಪೀಸ್ ಇತ್ತು? 12 ಬುಟ್ಟಿ ರೊಟ್ಟಿ ಇತ್ತು. ಏಸು ಅದನ್ನು ತೊಗೊಂಡೋಗಿ ಚರಂಡಿಯಲ್ಲಿ ಹಾಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರ? ಅದನ್ನು ತೆಗೆದಿಟ್ಕೊಳ್ಳಿ, ವೇಸ್ಟ್ ಮಾಡಬೇಡಿ. ಇವತ್ತು ನಿನ್ನ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ವೇಸ್ಟ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ನಾವು. ಮಕ್ಕಳು ಈಗ ಊಟ ಮಾಡಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಪಿಜ್ಜಾ ಬೇಕು, ಬರ್ಗರ್ ಬೇಕು, KFCನೇ ಬೇಕು, ಕೈಯಲ್ಲೊಂದು ಮೊಬೈಲ್ ಬೇಕು. ಹೌದಾ ಇಲ್ಲ? ಮೊಬೈಲ್ ಕೊಡಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಮಕ್ಕ ಕಾರೆ ಮೊಬೈಲ್ ದಿ ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಸರಿ, ಮೊಬೈಲ್ ಕೊಟ್ಟು ನೀವು ಅನ್ನ ಸಾರು ಕೊಡಿ, ಮಕ್ಕ KFC ಚಿಕನ್ ಸಾಯಿ ಅಂತಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾಗಿದ್ದೆಲ್ಲ ತರಿಸ್ಕೊಡ್ತೀವಿ ನಾವು. ಕೆಲವರಂತೂ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಬಿರಿಯಾನಿ ತಂದು ತಿನ್ನೋದಿಲ್ಲ ಮಕ್ಕಳು. ಈಗಿನ ಕಾಲದ್ದು ನಮಗೆ ಸಿಕ್ಕರೆ ಸಾಕುಂತಿದ್ವಿ ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಿದ್ದಾಗ. ಹಿಂಗೆ ಬಿರಿಯಾನಿ ಅಂದ ತಕ್ಷಣ ಖಾಲಿ ಮಾಡ್ತಿದ್ವಿ ನಾವು. ಈಗ ಬಿರಿಯಾನಿ ತಂದು ತುಪ್ಪ ಹಾಕಿ ಕಲಸಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕಾರೇ ಮಕನಕ ಕಾರೇ ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಕಾರೇ ಜಲ್ದಿ ಜಾರೇ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಮಕ್ಕಳಿಗೆ ತಿನ್ನಿಸ್ಬಾರ್ದಲ್ಲ. ನೋ ಎಕ್ಸಸೈಸ್. ಈಗ ಮುಂಚೆಲ್ಲ ಚರ್ಚ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ 5-6 ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ನಡಿಬೇಕಾಗಿತ್ತು. ಶಾಲೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು 2-3 ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ಆದರೂ ನಡಿಬೇಕಾಗಿತ್ತು. ಮನೆಗೆ ಸಾಯಂಕಾಲ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಬ್ಯಾಗ್ ಬಿಸಾಕಿದ್ದು ಕ್ರಿಕೆಟ್ ಏನು, ಗೋಲಿ ಆಟ ಏನು, ಮರಕೋತಿ ಆಟ ಇದೆಲ್ಲ ಆಡ್ತಿದ್ವಿ ನಾವು. ಈಗ ಆಡ್ತಿದ್ದೀರಾ? ಎಲ್ಲಿದ್ದಾರೆ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು? ನಾನು ಕೇಳ್ತೀನಿ, ಇಲ್ಲಿ ಯುವಕರ ಸಂಖ್ಯೆನೇ ಕಮ್ಮಿ. ವೇರ್ ಈಸ್ ಯುವರ್ ಡಾಟರ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಚಿಲ್ಡ್ರನ್ಸ್? ಎಲ್ಲಿ? ಶಾಲೆಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಅಲೆರಿಯಾ. ದೇವರು ಧರ್ಮೋಪದೇಶ ಕಾಂಡ 2ನೇ ನಿಯಮ 6ನೇ ಅಧ್ಯಾಯ 6ನೇ ವಾಕ್ಯ ದೇವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾನು ಹೇಳುವ ಮಾತು ನಿಮ್ಮ ಬಾಯಲ್ಲಿರಲಿ. ಎಲ್ಲಿರಲಿ? ದೇವರ ವಾಕ್ಯ ಎಲ್ಲಿರಲಿ ಅಂದರೆ ನಾಲಿಗೆಯಲ್ಲಿರಲಿ. ಅದನ್ನು ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೇಳಿಕೊಡಿ. ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ಕೊಡಿ? ನಾಳೆ ದೇವರು ಕೇಳ್ತಾರೆ, ಮಾರ್ಗರೇಟ್, ವೆರೋನಿಕಾ, ನಿನಗೆ 2 ಮಕ್ಕಳು ಕೊಟ್ಟಿದ್ನಲ್ಲ, ವೇರ್ ಈಸ್ ಯುವರ್ 2 ಚಿಲ್ಡ್ರನ್ಸ್? ಶಾಲೆಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. 4 ಗಂಟೆಗೆ ಬಿಡುತ್ತಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ? ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಕ್ರಿಕೆಟ್ ಆಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾರೆ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ನಿಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿ. ದೇವ್ರಿಗೆ ಉತ್ತರ ಕೊಡಬೇಕಾದವ್ರು ನೀವೇ. ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ದೇವರ ಮಕ್ಕಳಾಗಿ ಬೆಳೆಸಬೇಕು. ನನಗೆ ಫಾದರ್ ನೆಲ್ಸನ್ ಹೇಳಿದ್ರು, ಇಲ್ಲಿಯ ಫಾದರ್ ನೆಲ್ಸನ್. ನಾ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೇಳಿದೆ, ಹೇಗೆ ಫಾದರ್ ಆದ್ರಿ? ನನ್ನ ತಾಯಿ ಬ್ರದರ್. ಸಣ್ಣದ್ರಿಂದ ಚರ್ಚೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗೋರು, ಆರಾಧನೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡೋಗೋರು. ನನ್ನ ತಾಯಿ ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಿನಿಂದ ಹೇಳೋರು, ನೀನು ಫಾದರ್ ಆಗಬೇಕು. ಬೈಬಲ್ ಕೊಡಿಸಿದ್ರು, ಬೈಬಲ್ ಓದಿಸಿದ್ರು. PUC ಆಯಿತು, ಡಿಗ್ರಿ ಆಯಿತು.
ಅಮ್ಮ ಹೇಳಿದ್ರು, ನೀನು ಗುರುಮಠಕ್ಕೆ ಹೋಗು, ಸೆಮಿನರಿಗೆ ಹೋಗು. ಅಮ್ಮನ ಆಸೆ ನೆರವೇರಿಸೋಕ್ಕಾಗಿ, ದೇವ್ರ ಕರೆ ನನಗಿದ್ದಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಫಾದರ್ ಆದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ನಾವು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಇಂಜಿನಿಯರು, ಡಾಕ್ಟ್ರ್ ಆಗೋದು, ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಹೈಯರ್ ಆಫೀಸರು ಆಗಲಿ, ಸಂಬಳ ತಗೊಳ್ಳಿ, ಮನೆ ಕಟ್ಟಿಸ್ಬೋದು, ಜಮೀನು ತಗೊಳ್ಬಹುದು, ಡಿಗ್ರಿ ತಗೊಳ್ಬಹುದು. ಸ್ವರ್ಗ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನೀವು ಕೊಡ್ಸೋಕ್ಕೆ ಆಗಲ್ಲ. ನೀವು ಮಾತ್ರ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋದರೆ ಸಾಕ, ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಬರಬೇಕಾ? ಬೇಡ ಬಿಡಿ, ಅಲ್ಲ ಬೇಡ ಬಿಡಿ. ಅವ್ರು ಏನಾದರೂ ಆಟ ಆಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಮನೆಯಲ್ಲಿ ಗೇಮ್. ಮನೆಯಲ್ಲಿರ್ತಾರೆ, ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನ ಹತ್ರ ಮಾತಾಡಲ್ಲ. ಅವರು ಮೊಬೈಲ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಮೂಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡು. ಮುಂಚೆ ಮನೆ ಸಣ್ಣದಿತ್ತು, 10 ಜನ 15 ಜನ ಇರ್ತಿದ್ರು. ಮಾತಾಡಿಕೊಂಡು ಹೊಡೆದಾಡ್ಕೊಂಡು ಕಿರ್ಚಾಡ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ನಾವು. ಈಗ ಮನೆ ದೊಡ್ಡ ಮನೆ, ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ಒಬ್ಬ ಮಗ, ಅಪ್ಪ ಆ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ, ಅಮ್ಮ ಈ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ, ಮಗ ಆ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ಪಕ್ಕದಲ್ಲಿದ್ದವ್ರ ಥರ ಮಾತಾಡಲ್ಲ. ಅಮ್ಮ ಕೇಳ್ತಾಳೆ, ಕಾಫಿ ಸಾಯಿ ಮಕನಕ. ತಕ್ಷಣ ಗಂಡ ಮಕ ಸಾಯಿ. ಗಂಡ ಕೇಳಿದ್ರೆ ತೂ ಏ ಓಸ್ ಅವ್ರ ಪೀಸ್. ಗಂಡನಿಗೆ. ಮಗನಿಗೆ ಕಾಫಿ ಸಾಯಿ ನಾ. ಗಂಡ ಕೇಳ್ದ ಕಾಫಿ ಮಕ ಸಾಯಿ, ಹೋಗಿ ಕುಡಿ, ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕುಡಿ, ನಿನಗೊಂದು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋ ಕೇಡು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಿಂದ್ಗಡೆ ಗಂಡಸರು ತಲೆ ಎಲ್ಲ ಆಡಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕಥೆನೂ ಅದೇ ಬ್ರದರ್. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನಾವು ದೇವರಿಂದ ಎಷ್ಟು ದೂರ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ಯುಕ್ರೈನ್ ದೇಶ ಸುಂದರವಾದ ದೇಶ, ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯ ದೇಶ. ಆ ದೇಶ ಹಸಿರು, ಆ ದೇಶ ಸಮೃದ್ಧಿಯಾಗಿ ದೇವರು ವರ ಕೊಟ್ಟಿದ್ದರು. ಆ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ಕೊರತೆ ಇತ್ತು, ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇಲ್ಲ. ಅಮೆರಿಕದಲ್ಲಿಲ್ಲ, ರಷ್ಯಾದಲ್ಲಿ ಮೊದಲೇ ಇಲ್ಲ, ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಪ್ರೇಯರ್ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಪ್ರೇಯರ್ ಇಲ್ಲ. ಏನಾಗತ್ತೆ ಹೇಳಿ? ಮೊಬೈಲ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮೊನ್ನೆ ಒಬ್ಬರು ಮನೆಗೆ ಹೋಗಿದ್ದೀನಿ. ಆ ಹುಡುಗ 5-6 ವರ್ಷದ ಹುಡುಗ ಇದರಲ್ಲಿ ಏನೋ ಕಂಪ್ಯೂಟರ್ನಲ್ಲಿ ಆಟ ಆಡ್ತಿದ್ದಾನೆ. ಐ ಶೂಟ್, ಐ ಕಿಲ್ ಯು, ಐ ಕಿಲ್ ಯು, ಐ ಕಿಲ್ ಯು. ನಾನು ಯಾರಿಗೆ ಕಿಲ್ ಯು? ಅವನಿಗೆ ಕಿಲ್ ಯು. ಪ್ರೈಸರು. ಇಂಥದ್ದು ಕಲಿತಾ ಇದ್ದಾರೆ ಮಕ್ಕಳು. ಪಬ್ಜಿ ಇಂಥದ್ದು ಇದೆಯಲ್ಲ, ಇಂಥದ್ದೆಲ್ಲ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ವೇಲೋ, ಬ್ಲೂ ವೇಲೋ, ಇಂಥದ್ದು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮಕ್ಕಳು. ಇನ್ನು ಕೆಲವು ಯುವಕರು ಯುವತಿಯರು ಏನು ನೋಡ್ತಾರೆ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲ್ಲ, ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ನೋ ಪ್ರೇಯರ್. ಬೈಬಲ್ ಹೇಳುತ್ತೆ, 2-3 ಜನ ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಸೇರ್ತಾರೋ ಅವರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ, ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಯಾರು 2-3 ಜನ? ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ಯಾವ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಮಂಡಿಯೂರಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾರೋ ಅವರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಯೇಸು ಇರೋ ಜಾಗದಲ್ಲಿ ಸೈತಾನ ಬರ್ತಾನ? ಬೆಳಕಿರೋ ಕಡೆ ಕತ್ಲೆ ಇರುತ್ತಾ? ವೆರಿ ಸಿಂಪಲ್ ಥಿಯರಿ. ಅದೇ ಇಲ್ಲ ಈಗ. ಯಾಕೆಂದರೆ ಕರೆಕ್ಟ್ 7 ಗಂಟೆಯಿಂದ, ಮುಂಚೆಲ್ಲ 7:30 ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡ್ತಿದ್ವಿ. ಈಗ 7 ಗಂಟೆಯಿಂದ ಸ್ತ್ರೀಯರ ಕಣ್ಣೀರು ಬರುವ ಸೀರಿಯಲ್ಗಳು. ಪೊಳೆ ವಯಸ್ಸಾದವರಲ್ಲ. ಮೊನ್ನೆ ನಾನೆಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ಹೋಗಿದ್ದೆ, ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಅಮ್ಮ ಹೇಳ್ತು, ಬ್ರದರ್ ಪುಟ್ನಂಜಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ. ನಾನು ಕೇಳಿದೆ, ಏನಾಗಿದೆ? ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿದ್ದಾಳ? ಇಲ್ಲ, ನೆನ್ನೆ ಪುಟ್ನಂಜಿ ಹೋಗುವಾಗ ಹಿಂದ್ಗಡೆಯಿಂದ ಆ ಮಹೇಶ ಕತ್ತಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹಿಂಗೆ ಬಂದು ಕೊಲೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋದ. ಮತ್ತು ನೀವು ಪೊಲೀಸಿಗೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಡಬೇಕು. ಸೀರಿಯಲ್ ಬ್ರದರ್, ಪುಟ್ನಂಜಿ ಸೀರಿಯಲಲ್ಲಿ ಬರೋದಕ್ಕೆಲ್ಲ ನಾನು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಬೇಕು. ಸರಿಯಾಗಿ 9 ಗಂಟೆಗೆ ಸರಿಗಮ ಬರಲಿ ಚಪ್ಪಾಳೆ. ಬಿಗ್ ಬಾಸ್ ನಮ್ಮನ್ನು ದೇವರಿಂದ ದೂರ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ನನಗೆ ಹೋದ ವರ್ಷ, ಆಚೆ ವರ್ಷ, 2 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ BP ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ಬಿಡ್ತು, ಸಿಕ್ಕಾಬಡೆ BP. ನಾನು ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿದೆ, ಡಾಕ್ಟ್ರೇ 120/80 ಇರಬೇಕು, 180/150 ಆಗೋಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ, ಏನು ಮಾಡಲಿ ಅಂದರು. ಡಾಕ್ಟ್ರು ಕೇಳಿದ್ರು, ದಾವಣಗೆರೆಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ಅಲ್ಲಿಂದಲೇ ಕೇಳಿದ್ರು, ನ್ಯೂಸ್ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? ಹೌದು. ನ್ಯೂಸ್ ನೋಡೋದು ಬಿಡಿ, BP ನಾರ್ಮಲ್ ಆಗತ್ತೆ ಅಂದರು. ಹೌದು,
ಇವತ್ತು ನ್ಯೂಸ್ ನೋಡಿ, ಕೊರೋನಾ ಆರ್ಭಟ, ಕೊರೋನಾದಲ್ಲಿ 150 ಜನ ನೆಗೆದು ಬಿದ್ದು ನೆಲ್ಲಕ್ಕೈ ಆಗೋದ್ರು. ಕೊರೋನಾ ನೋಡ್ತಾ ಕೂತು ಹಿಂಗಾಗಿ ಎದುರ್ಕೊಂಡು ಸತ್ತವರೇ ಜಾಸ್ತಿ. ನಾನು ಬೆಂಗಳೂರು ಸೆಂಟ್ ಜಾನ್ಸ್ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ಡಾಕ್ಟ್ರ್ ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳಿದೆ, ಕೊರೋನಾ ಏನು? ಕೊರೋನಾ ಇದೆ ಬರೇ ಕೊರೋನಾ ರೋಗಕ್ಕೆ ಭಯಪಟ್ಟು ಸಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಯ್ಯೋ ಏನು ಮಾಸ್ಕ್ ಏನು, ಕವಚ ಏನು, ಗ್ಲೌಸ್ ಏನು, ಚಂದ್ರಲೋಕದಲ್ಲಿ ಓಡಾಡ್ತಾರಲ್ಲ ಹಂಗೆ ಕೊರೋನಾ ರೋಗಿನ ಹಿಡಿಯಕ್ಕೆ ಹೋಗೋದು. ಅವನು ಕಣ್ಬಿಟ್ಟು ನೋಡಿದ್ರೆ ಯಮದೂತ ಬಂದಂಗೆ ಕೊರೋನಾ. ಯಾರಾದರೂ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅಯ್ಯೋ ಕೊರೋನಾ, ಯಾರಾದರೂ ಮನೆಗೆ ಬರಲಿ ಸರ್ ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್, ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಸೋಪ್ ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಸೋಪ್ ವಾಷಿಂಗ್ ಬಾತ್ ಅಲ್ಲಿ ಸೋಪ್. ಕೆಮ್ಮು ಬಿಟ್ಟರೆ ಅವನ ಹತ್ರನೇ ಹೋಗಲ್ಲ. ನಾನು ಕೊರೋನಾ ಬಂದಾಗ ಎಲ್ಲಿಗೋ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದೆ. ನಾನು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ನಲ್ಲಿ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅಲ್ಲೊಬ್ಬರು ಯಜಮಾನರು ಫೋನ್ ತೊಗೊಂಡ್ರು, ಮಾತಾಡಿ ಅಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಜೋರಾಗಿ ಅಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನನಗೆ ಯಾರಾದರೂ ಅಳೋದು ಕಂಡ್ರೆ ನಾವು ಸಮಾಧಾನ ಮಾಡೋದು ಜಾಸ್ತಿ. ನಾ ಅವ್ರ ಹತ್ರ ಹೋದೆ, ಏನಾಯಿತು ನಾನು ತಪ್ಪಿಕೊಂಡೆ. ಡೋಂಟ್ ವರಿ, ಏನಿದ್ರು ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೂ ನಾವು ಸರಿ ಮಾಡೋಣ, ವಯಸ್ಸಾಗಿದೆ, ಹಾರ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್ ಆದರೆ ಕಷ್ಟ. ನಾನು ಏನು ಸಮಾಧಾನ ಮಾಡಿದೆ, ಏನು ವಿಷಯ ಹೇಳಿ, ಏನು ವಿಷಯ? ಈಗ ಫೋನ್ ಬಂತು ಬ್ರದರ್. ಹೌದು ಫೋನ್ ಬಂತು, ಏನು ವಿಷಯ? ನನಗೆ ಕೊರೋನಾ ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿದೆ, ನಾನು ಅವನನ್ನು ಅಪ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಓ ಬ್ರದರ್ ಅಪ್ಕೊಳ್ಳಿ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಟಿ ವಿಯಲ್ಲಿ ಬರ್ತಾನೇ ಇತ್ತು. ಸೆಕೆಂಡ್ ವೇವ್ ಬಂದಾಗಂತೂ ಸಾಯೋರ ಸಂಖ್ಯೆ ಜಾಸ್ತಿ ಆಗೋಗ್ಬಿಡ್ತು. ಭಯ, ಇವತ್ತು ಟಿ ವಿ ಭಯ ಫೀಡ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ನೋಡಿ. ಸುಮ್ಮನೆ ಅಲ್ಲ, ಬೈಬಲ್ ಮತ್ತಾಯ 24ನೇ ಅಧ್ಯಾಯದಲ್ಲಿ ಕೊನೆಯ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಜನಾಂಗಗಳು ಯುದ್ಧ ಮಾಡುವವು. ಯೇಸು ಹೇಳಿದ್ದು, ದೇಶಕ್ಕೆ ದೇಶ ಯುದ್ಧ ಮಾಡುತ್ತದೆ, ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ರಾಜ್ಯ ಯುದ್ಧ ಮಾಡುತ್ತದೆ. ನೀವು ಕ್ರೈಸ್ತರಾದ ಕಾರಣ ನಿಮ್ಮನ್ನು ಹಿಂಸಿಸುತ್ತಾರೆ, ನಿಮ್ಮನ್ನು ಕೊಲ್ಲುತ್ತಾರೆ, ನೀವು ಭಾಗ್ಯವಂತರು, ಸ್ವರ್ಗರಾಜ್ಯ ನಿಮ್ಮದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಇಷ್ಟು ವರ್ಷ ಇಲ್ಲದೆ ಇರೋದು ಬೆಟ್ಟದ ಮೇಲಿರುವ ಶಿಲ್ಬೆ ಯೇಸು ಪ್ರತಿಮೆಗಳನ್ನು ಹೊಡೆದಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಗೋಗುಂಟೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಫಾದರ್ 3 ಸಲ ಹೋಗಿ ಧ್ಯಾನಕೂಟ ಕೊಟ್ಟು ಬಂದ್ವಿ. ದೊಡ್ಡ ಯೇಸುವಿನ ಸ್ಟ್ಯಾಚು ಕೆಳಗೆ ಬಿದ್ದು ಎಳೆದು ಪುಡಿ ಮಾಡಿದ್ರು. ನೋಡಿದ್ರ ಹೆಂಗಾಯ್ತು? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಬೆಟ್ಟದ ಮೇಲಿರೋ ಶಿಲ್ಬೆನ ಹೊಡೆದಾಕ್ಬೋದು, ಯೇಸು ಸ್ವರೂಪವನ್ನು ಹೊಡೆದಾಕ್ಬೋದು, ಆದರೆ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿರುವ ಯೇಸುವನ್ನು ಹೊಡೆದಾಕಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಕೊನೆ ದಿನಗಳು ಬಂತು. ಯೇಸು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ದೇಶಕ್ಕೆ ದಿಶ. ನೋಡಿ, ಕೊರೋನಾ ಬಂದು ಇನ್ನೂ ಮುಗ್ದಿಲ್ಲ. ಕೊರೋನಾ ಮುಗ್ದಿಲ್ಲ. ಯುದ್ಧ ಬೇಕಿತ್ತ? ಚೈನಾದಲ್ಲಿ, ರಷ್ಯಾದಲ್ಲಿ, ಯುಕ್ರೇನಲ್ಲಿ ಕೊರೋನಾದಲ್ಲಿ ಸಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಯುದ್ಧ. ಅದಾದ ತಕ್ಷಣ ನಮ್ಮ ದೇವಾಲಯಕ್ಕೆ ಕಲ್ಲು, ಅದಾದ ತಕ್ಷಣ ಹಿಜಾಬ್, ಹಿಂಗೆ ಬಟ್ಟೆ ಹಾಕ್ಕೊಂಡಿದ್ದು ಅದಕ್ಕೊಂದು ಗಲಾಟೆ. ಸೈತಾನ ಅಟ್ಟಹಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಇದನ್ನು ಗೆಲ್ಲಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದೇ ಒಂದು ಅಸ್ತ್ರ, ಪ್ರೇಯರ್. ಓಕೆ, ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ನೀವು ಕೆಲವು ತೀರ್ಮಾನಗಳನ್ನು ತಗೋಬೇಕು. ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಬೈಬಲ್ ತಂದಿದ್ದರೆ ತೆಗೀರಿ. ಎಕ್ಸಡಸ್ ವಿಮೋಚನೆ ಕಾಂಡ 20ನೇ ಅಧ್ಯಾಯ 25ನೇ ವಾಕ್ಯ. ಬಾಮ 20ನೇ ಅಧ್ಯಾಯ 25ನೇ ವಾಕ್ಯ. ವಿಮೋಚನೆ ಕಾಂಡಕ್ಕೆ ಏನಂತಾರೆ? ನಿರ್ಗಮನ್ ಗ್ರಂಥ. ತೆಗೆದ್ರು ಕೇಳಿ. ನನ್ನ ಹೆಸರನ್ನು ನಿಮ್ಮ ನೆನಪಿಗೆ ಬರಮಾಡುವ ಎಲ್ಲ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿಯೂ
ನಾನು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದು ನಿಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಓದಮ್ಮ. ನನ್ನ ಹೆಸರನ್ನು ಯೇಸು ದೇವರು ಹೇಳಿದ್ದು, ನನ್ನ ಹೆಸರನ್ನು ನಿಮ್ಮ ನೆನಪಿಗೆ ಬರಮಾಡುವ ಎಲ್ಲ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ನಾನು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದು ನಿಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಕೇಳಿಸ್ಲಿಲ್ಲ? ನಿಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಏನೋ ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಜೋರಾಗಿ ಹೇಳಮ್ಮ. ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಯಾವಾಗ? ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಓದಮ್ಮ, ಅರ್ಥ ಆಗಿಲ್ಲ. ನನ್ನ ಹೆಸರನ್ನು ಕೇಳಿ, ದೇವರ ಹೆಸರನ್ನ ನಿಮ್ಮ ನೆನಪಿಗೆ ಬರಮಾಡುವ ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಈ ಸಿರ್ವಾದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿದ್ದೀವಿ. ಯಾವ ನಾಮದಲ್ಲಿ? ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ. ಮೊದಲಿಂದ ಓದಮ್ಮ. ನನ್ನ ಹೆಸರನ್ನು, ದೇವರ ಹೆಸರನ್ನು ನಿಮ್ಮ ನೆನಪಿಗೆ ಬರಮಾಡುವ ಎಲ್ಲ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ನಾನು ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ, ದೇವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾನೇ ನಿಮ್ಮ ಬಳಿಗೆ ಬಂದು ನಿಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸುವೆನು. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಸರಿ, ನಾನು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಕೇಳ್ತೀನಿ, ದೇವರು ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ತಾರಾ? ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. ಹಾಗೆ ಅವ್ರು ಹೇಳಿದ ನಿಜಾನ? ಈಗ ನಾವು ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೀವಿ, ಹೌದಾ? ಯೇಸು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರಾ? ನಮ್ಮನ್ನು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರಾ? ಮುಖ ನೋಡಿ ಹೆಂಗಿದೆ? ಹರಳೆಣ್ಣೆ ಕುಡಿದವ್ರ ಮುಖ ಇರ್ತಾವಲ್ಲ, ಹಂಗಿದೆ ಕೆಲವ್ರ ಮುಖ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಕಾನ್ಫಿಡೆಂಟ್ ಇರಬೇಕು ನಮಗೆ. ದೇವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಎಡಗಡೆ ಬಲಗಡೆ ಇದ್ದವ್ರಿಗೆ ಶೇಕ್ ಹ್ಯಾಂಡ್ ಕೊಟ್ಟು ಹೇಳಿ, ಯೇಸು ನನ್ನನ್ನು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಹೇಳಿ. ಕೆಲವರು ಅಲ್ಲಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಅವ್ರಿಗೇನು ಅಂತಲೇ ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ. ನನ್ನ ಕನ್ನಡ ಅರ್ಥ ಆಗತ್ತಾ? ಯಾರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗಲ್ಲ ಅವ್ರ ಕೈ ಎತ್ತಿ. ಹಾಗಾದರೆ ಎಲ್ರಿಗೂ ಅರ್ಥ ಆಗಿದೆ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ದೇವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ನೀವೆಲ್ಲ ಸೇರಿದ್ರು. ಇದನ್ನೇ ನೀವು ಯೋಚನೆ ಮಾಡಿ. ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ದೇವರ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವಾಗ, ಸ್ತುತಿ ಮಾಡುವಾಗ ನಿಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ? ಯೇಸು ಬರ್ತಾರೆ. ಯೇಸು ಏನಂದರು? 2-3 ಜನ ನನ್ನ ನಾಮದಲ್ಲಿ ನೀವು ಸೇರಿದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ನಾನು ಏನಾಗತ್ತೆ? ದೇವರು ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದರೆ. ಯೋಬನ ಪುಸ್ತಕ 1ನೇ ಅಧ್ಯಾಯ 8 ಓದಮ್ಮ. ಜೋಬ್ ಚಾಪ್ಟರ್ 1 ವರ್ಸಸ್ 8, 7 and 8. ಯೋಬನ ಪುಸ್ತಕ 1ನೇ ಅಧ್ಯಾಯ, ಯಾರಾದರೂ ಓದಿ ನೋಡೋಣ. 7 and 8 ಒಂದ್ಸಲ. ಸರ್ವೇಶ್ವರ ಸೈತಾನನನ್ನು ನೋಡಿ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆ ಎಂದು ಕೇಳಿದರು. ಸೈತಾನ ಎಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾನೆ? ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾನೆ. ದೇವರ ಹತ್ರ ಹೋಗಿದ್ದಾನೆ, ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾನೆ. ಹೋಗಿ ಅಂತ ನಿಂತಿದ್ದಾನೆ. ತಕ್ಷಣ ದೇವರು ಕೇಳಿದ್ರು, ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆ ನೀನು? ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆ? ಅದಕ್ಕೆ ಸೈತಾನ ಹೇಳ್ದ, ಭೂಲೋಕದ ಸುತ್ತು ತಿರುಗಿ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಭೂಲೋಕವನ್ನೇ ಸುತ್ತಿ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲರ ಕೈನಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ, ಇಂಟರ್ನೆಟ್ ಫ್ರೀ, ಜಿಯೋ 1 ವರ್ಷ 2 ವರ್ಷ ಫ್ರೀ ಇಂಟರ್ನೆಟ್. ಎಲ್ಲ ನೋಡಿ ಹಾಳಾಗೋಗ್ಲಿ, ನಗದು ಬಿತ್ತೋಗ್ಲಿ. ಎಲ್ಲರ ಕೈನಲ್ಲಿ ಇಂಟರ್ನೆಟ್ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ. 250-300 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟರೆ ಸಾಕು, 1 ತಿಂಗಳಿಗೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ಇಂಟರ್ನೆಟ್. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಸೈತಾನ ಹೇಳಿದ್ದು ದೇವರ ಹತ್ರ, ಭೂಲೋಕವನ್ನೇ ಸುತ್ತು ಬಂದಿದ್ದೀನಿ, ಎಲ್ಲರನ್ನ ಸರ್ವನಾಶ. ಸತ್ಯ ಹೇಳ್ತೀನಿ, ಪ್ರೀತಿ ಕಮ್ಮಿ ಆಗಲಿಲ್ವ? ಈಗ ಪ್ರೀತಿ ಕಮ್ಮಿ ಆಗಲಿಲ್ವಾ? ಮುಂಚೆ ಮಾತಾಡ್ತಿದ್ವಿ, ಕಮ್ಯುನಿಕೇಷನ್ ಇತ್ತು. ಈಗ ಊಟ ಮಾಡುವಾಗಲೂ ಮಾತಾಡಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಇಟ್ಕೊಂಡೆ ಬಾಯಲ್ಲಿ ಅಂತ ಕೂಡ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಓದಮ್ಮ. ಆಗ ಸರ್ವೇಶ್ವರ ನನ್ನ ದಾಸ ಯಾಕೋಬನ, ನನ್ನ ಭಕ್ತ
ಯಾಕೋಬನನ್ನು ಗುದ್ದು ಬಿಡ್ತೀನಿ. ಯೋಬನನ್ನು ಗಮನಿಸಿದೀಯಾ? ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು ಸೈತಾನನಿಗೆ, ಯೋಬನನ್ನು ಗಮನಿಸಿದ್ಯಾ? ನನ್ನ ಭಕ್ತ ಅಂದರೆ ದೇವರನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿಕೊಂಡವನು, ಅವನನ್ನು ಗಮನಿಸಿದ್ಯಾ? ಏ ಸೈತಾನ್, ಲೋಕ ಎಲ್ಲ ಹಾಳು ಮಾಡಿ ಬಂದಿರ್ಬೋದು, ಆದರೆ ನನಗೊಬ್ಬ ಭಕ್ತ ಇದ್ದಾನೆ, ಹುಚ್ಚಿ ನಗರದಲ್ಲಿ ಇದ್ದಾನೆ, ಅವನನ್ನು ಗಮನಿಸಿದ್ಯಾ? ಆಗ ಆತನು ದೋಷರಹಿತ ಅಂದರೆ ದೋಷವಿಲ್ಲದವನು. ಆಮೇಲೆ ಸತ್ಯವಂತ. ಅವನು ಯಾರು? ಸತ್ಯವಂತ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ಯಾರು ಸತ್ಯವಂತ? ದೇವರಲ್ಲಿ ಭಯಭಕ್ತಿಯುಳ್ಳವನು. ಕೆಟ್ಟದ್ದನ್ನು ತೊರೆದು ಬಾಳುವವನು. ಯಾರು ಇದು? ಯಾರ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ದು? ಯೋಬ. ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಿ. ಯೋಬ. ಜೋರಾಗಿ ಹೇಳಿ. ಯೋಬ. ಏನೇನಿದೆ? ದೋಷರಹಿತ, ದೋಷವಿಲ್ಲದವನು, ಸುಳ್ಳು ಹೇಳಲ್ಲ, ಮೋಸ ಮಾಡಲ್ಲ, ಕೆಟ್ಟದ್ದನ್ನೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ಪರಮ ಶುದ್ಧನಾಗಿದ್ದಾನೆ. ಆಮೇಲೆ ಕೆಟ್ಟದ್ದನ್ನು ತೊರೆದು ಬಾಳುವವನು. ಆಮೇಲೆ ಆತನಿಗೆ ಸರಿಸಮಾನನು ಭೂಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿಯೂ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಅಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯವನವನು ಯೋಬ. ದೇವರಿಗೆ ಭಯಪಟ್ಟು ನಡೀತಾನೆ, ದೇವರ ಕಣ್ಣು ನೋಡ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ನಾನು ಒಬ್ಬನೇ ಇದ್ದೀನಿ, ಏನು ಬೇಕಿದ್ರೂ ಮಾಡ್ಬೋದು ನಾನು, ಆದರೆ ದೇವರ ಕಣ್ಣು ನನ್ನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದೆ. ಹೌದಾ? ಹಲೋ, ಹೌದಾ? ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ನಾನು ಬ್ಯಾಂಕಾಕಿಗೆ ಹೋಗಿದ್ದೆ. ಬ್ಯಾಂಕಾಕಿಗೆ ಹೋದೆ, 3 ದಿನ ಧ್ಯಾನ ಕೊಟ್ಟರು ತಮಿಳ್ನವರಿಗೆ. ನನಗೆ ರಾಯಲ್ ಪಾರ್ಕ್ ಅಂತ ಒಂದು ಹೋಟ್ಲಲ್ಲಿ ರೂಮ್ ಕೊಟ್ಟರು, 5 ಸ್ಟಾರ್ ಹೋಟೆಲ್. ನನ್ನ ಲೈಫ್ನಲ್ಲಿ ಅಂಥ ಹೋಟ್ಲೇ ನೋಡಿಲ್ಲ ನಾನಿರೋದು ಒಂದು ಸಣ್ಣ ರೂಮ್ನಲ್ಲಿ, ಬಾಡಿಗೆ 3,000. ಈಗ 5 ಸ್ಟಾರ್ ಹೋಟೆಲ್ ಒಳಗೆ ಹೋಗ್ತೀನಿ, ಹಂಗೆ ಘಮ ಘಮ ಅಂತ ಸೆಂಟ್ ವಾಸನೆ. ಆಮೇಲೆ ನನ್ನ ಶರ್ಟು ಪ್ಯಾಂಟು ಬಿಚ್ಚಿದೆ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ರೆಡಿಯಾದೆ, ಸ್ನಾನ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೋಗ್ತೀನಿ. ಸ್ನಾನ ಮಾಡೋ ರೂಮ್ನಲ್ಲಿ ಹೋದರೆ ಏನೇನೋ ಮಿಷನ್ನು, ಸ್ವಿಚ್ ಹಾಕಿದ್ರೆ ಅದೇ ನೀರು ಉಯ್ಯತ್ತೆ, ಅದೇ ಸೋಪ್ ಹಚ್ಚತ್ತೆ, ಅದೇ ಮೈಯೆಲ್ಲ ತಿಕ್ಕತ್ತೆ, ಏನೋ ಹಿಂಗೆ ಬ್ರಷ್ ಬರುತ್ತೆ, ಕಚ ಕಚ ಅಂತೆಲ್ಲ ತಿಕ್ಕತ್ತೆ. ನಾವು ಹಿಂಗೆ ತೋರಿಸಿದ್ರೆ ಸಾಕು, ರಾಂಗಾಗಿ ತೋರಿಸಿದ್ರೆ ಕಷ್ಟ. ಎಲ್ಲ ಕಚ ಅಂತೆಲ್ಲ ಸಿಕ್ಕತ್ತೆ. ಸ್ನಾನ ಆಯಿತು, ಹೊರಗೆ ಬಂದೆ. ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಗೋಡ್ರೇಜ್ ಇತ್ತು, ತೆಗೆದು ನೋಡಿದ್ರೆ ನೈಟಿ ಅದಿತ್ತು, ಅದು ಹಾಕ್ಕೊಂಡು ಬಂದು ಮಂಚದ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡೆ. ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಮಂಚ, ಕೂತಿದ್ದೆ ತಳ ಒಳಗೋಯ್ತು, ಎದ್ದೊಳಕ್ಕಾಗ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ. ಈ ಕಡೆ ಹಿಡಿದ್ರೆ ಅದು ಒಳಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಎದ್ದೆ. ತಕ್ಷಣ ಒಂದು ಬೆಲ್ಲಾಯಿತು, ಕ್ಲಿಂಗ್ ಅಂತ. ನಾ ಯಾರೋ ಬಂದರು ಅಂತ ಬಾಗಿಲು ತೆಗೆದೆ. ಒಂದು ಸುಂದರವಾದ ಜಪಾನಿ ಗೊಂಬೆ ಸುಂದ್ರಿ, ಕೈನಲ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಬ್ಯಾಗ್ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದಾಳೆ, ಏನೇನೋ ಸಾಮಾನಿದೆ. ಆ ಮಂಗಿಂಗಿ ಜಪಾನ್ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ನಮಗೆ ಅರ್ಥ ಆಗಲಿಲ್ಲ. ಏನೋ ಇದೆ, ಏನೋ ಕೊಡಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾಳೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡೆ ನಾನು. ಓಕೆ ಹಿಂಗೆ ಮುಂಗೆ ಯಾ ಅಂದೆ. ಒಳಗೆ ಬಂದು ಬಾಗಿಲು ಹಾಕೊಂಡ್ಬಿಟ್ಲು. ಅಯ್ಯಪ್ಪ ದೇವ, ಏನು ಹೇಳು. ಆಮೇಲೆ ಹೇಳಿದ್ರು, ಬಾಡಿ ಟು ಬಾಡಿ ಮಸಾಜ್ 5,000 ಓನ್ಲಿ, ಹೆಡ್ ಮಸಾಜ್ 3,000 ಓನ್ಲಿ, ಫುಲ್ ಬಾಡಿ ಮಸಾಜ್ 4,000 ಓನ್ಲಿ, ಲೆಗ್ ಮಸಾಜ್ 1,000 ಓನ್ಲಿ. ನನಗೆ ಗೊತ್ತಾಯ್ತು ಇವಳು ಮಸಾಜ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾಳೆ ಅಂತ. ಅದೇ ಹೋಟ್ಲಲ್ಲಿ ಸಾಯಂಕಾಲ ಪ್ರೇಯರ್ ಇದೆ, ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಮಸಾಜ್ ಮಾಡಿಸ್ಕೋಬೋದಾಗಿತ್ತು, ಆದರೆ ನನ್ನ ದೇವರು ನನ್ನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ದೇವರಿದ್ದಾರೆ. ನಾ ಹುಡುಗಿಗೆ ಹೇಳಿದೆ, ನೋ ಐ ಡೋಂಟ್ ವಾಂಟ್ ಮಸಾಜ್. ಅವಳು ಹೇಳಿದ್ಲು, ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್. ಅವಳು ತಿಳ್ಕೊಂಡ್ಳು ನಾನು ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂತ. ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಅಂದ್ಲು. ನಾನು ಅವಳಿಗೆ ಬರಲ್ಲ, ಇಂಗ್ಲೀಷ್ ಬರಲ್ಲ. ನಾ ಹೇಳಿದೆ, ಐ ಆಮ್ ಬ್ರದರ್ ಟಿ.ಕೆ. ಜಾರ್ಜ್. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನೀವು ಯಾಕಂತೀರ? ಅವಳಿಗೆ ಹೇಳಿದ್ದು ನಾನು, ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಅವಳಂದ್ಲು, ಬ್ರದರ್ ಜಾರ್ಜ್, ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್, ಬಾಡಿ ಟು ಬಾಡಿ ಮಸಾಜ್ 5,000 ಬಾತ್ ಓನ್ಲಿ. ಏನು ಮಾಡೋದು? ಐ ಆಮ್ ಫಾದರ್, ರೆವರೆಂಡ್ ಫಾದರ್, ಕರ್ತರು ನಿಮ್ಮೊಡನೆಯೂ ಇರಲಿ.
ನೋ ಫಾದರ್, ನೋ ಫಾದರ್, ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಫಾದರ್, ನೋ ಫಾದರ್. ಅಯ್ಯೋ ಫಾದರ್ ಅಂದರೂ ಅವ್ರು ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಇಲ್ಲ ಅಂತಾಳೆ. ಏನು ಮಾಡೋದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಬಿಷಪ್, ಉಡುಪಿ ಬಿಷಪ್, ಉಡುಪಿ ಬಿಷಪ್, ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಉಡುಪಿ ಬಿಷಪ್. ಏನು ಮಾಡೋದೀಗ? ಪೋಪ್ ಅಂದ್ರೆ ಗೊತ್ತಾಗ್ಬೋದು. ಐ ಆಮ್ ಪೋಪ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಂದೆ, ನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಪೋಪ್. ಏನು ಮಾಡೋದು ಗೊತ್ತಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ನನ್ನ ಮಾನ ಮರ್ಯಾದೆ ಹೋಗ್ತೀವಿ. ಎಷ್ಟು ವರ್ಷ ದೇವ್ರಿಗಾಗಿ ಜೀವಿಸಿದೆ ಅದೆಲ್ಲ ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ. ತಕ್ಷಣ ಶಿಲ್ಬೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲೆಲು ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಹೇಳುವಾಗ ಮಾಂಕ್ ಅಂತ ಒಂದು ಶಬ್ದ ನನಗೆ ಕಾಣಿಸ್ತು. ಮಾಂಕ್ ಅಂದರೆ ಜಾಕಿ ಚಾಂದ್ ಪಿಕ್ಚರ್ ಹೆಸರು. ಮಾಂಕ್ ಅಂದರೆ ಗುರು. ತಕ್ಷಣ ಅರ್ಥ ಆಯ್ತು ನನಗೆ. ಶಿಲ್ಬೆ ತೋರಿಸಿದೆ ಆ ಹುಡುಗಿಗೆ. ಐ ಆಮ್ ಮಾಂಕ್, ಎ ಮಂಕಿ, ಐ ಆಮ್ ಮಾಂಕ್ ಅಂದೆ. ಅವಳು ಎದ್ದು ನಿಂತ್ಕೊಂಡು ಮಂಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತು ನನಗೆ. ಮೊದಲೇ ಹೇಳಕ್ಕೆ ಏನಾಗಿತ್ತು ನಿನಗೆ ಅಂತ. ಮಾಂಕ್ ಅಂತ ತಲೆ ಮೇಲೆ ಕೈ ಇಟ್ಟು ಪ್ರೇಯರ್ ಮಾಡಿದೆ. ದೇವರ ಕಣ್ಣು ನನ್ನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದೆ. ನಿಮ್ಮನ್ನು ಕೂಡ ದೇವರು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನೀವು ತಿಳ್ಕೊತೀರ ನಾನು ದೇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದಂಗೆ ಪಾಪ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ಏನೂ ಆಗಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಆ್ಯಕ್ಷನ್ಗೊಂದು ರಿಯಾಕ್ಷನ್ ಇದೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಮುಂದೆ ಓದಮ್ಮ. ಅದಕ್ಕೆ ಸೈತಾನನು ಹೀಗೆ ಎಂದನು, ಲಾಭವಿಲ್ಲದೆ ಯೋಬನು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಭಯಭಕ್ತಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾನೆಯೇ? ಸೈತಾನ ಹೇಳ್ದ, ಲಾಭವಿಲ್ಲದೆ ಆ ಯೋಬ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಭಯಭಕ್ತಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾನ. ಸಮಥಿಂಗ್ ಲಾಭ ಇಸ್ ದೇರ್, ಸಮಥಿಂಗ್ ಲಾಭ ಇಸ್ ದೇರ್. ಏನೋ ಲಾಭ ಇದೆ ಅವನಿಗೆ. ಹೌದು, ನಾನು ದೇವರಲ್ಲಿ ಭಯಭಕ್ತಿ ಇಟ್ಟಿರೋದು ಒಂದು ಲಾಭಕ್ಕಾಗಿ, ಸ್ವರ್ಗ. ನಾವೊಂದು ಹೇಳ್ತೀನಿ, ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ. 100 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ನಾನು ಇರಲಿಲ್ಲ. ಇದ್ರ 100 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ನಾನು ಇರಲಿಲ್ಲ. 100 ವರ್ಷದ ನಂತರ ನಾನಿರೋಲ್ಲ. ಶಾರ್ಟ್ ಲೈಫ್, ಮೇಕ್ ಇಟ್ ಸ್ವೀಟ್. ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು, ಸೈತಾನ ಹೇಳ್ದ, ಲಾಭವಿಲ್ಲದೆ ಯೋಬಂಗ್ ಮಾಡಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ನೀವು ಆತನಿಗೂ ಆತನ ಎಲ್ಲ ಆಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿಗೂ ಬೇಲಿ ಹಾಕಿ. ಏನಾಕಿದ್ದೀರಾ? ಬೇಲಿಗೆ ಏನಂತೀರ ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ? ವೈಟ್, ವೈಟಾ? ವೈನ್, ವೈನ್, ವೈನ್. ಬೇಲಿ, ಬೇಲಿ, ವೈನ್. ಚೆನ್ನಾಗಿದೆ. ವೈನ್, ವೈನ್. ಹೋಗ್ಲಿ ಬಿಡಿ, ಏನೋ ಒಂದು ಬೇಲಿ. ಕನ್ನಡ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್. ಪ್ರೈಸರ್ ಎದ್ದು ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಅಲ್ಲ, ನೀವಲ್ಲ, ಅವರೊಬ್ಬರು ಏನಂತಾರೆ? ದೋರೋ. ಬೇಲಿಗೆ ಏನಂತಾರೆ? ಓಯ್ ಓಯ್ ಕೂತಾಳಿ. ಪ್ರೈಸರ್ ಓಯ್. ಡೋರ್ ಅಲ್ಲಮ್ಮ, ಬೇಲಿ. ಅದೇ ಅದೇ ಸೈತಾನ ಹೇಳ್ತಾನೆ, ನೀನು ಯೋಬನಿಗೂ ಅವನ ಕುಟುಂಬಕ್ಕೂ ಏನು ಹಾಕಿದ್ದೀರಾ? ಅವನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಅವನ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ನೀವೇನು ಹಾಕಿದ್ದೀರಾ? ಬೇಲಿ ಹಾಕಿದ್ದೀರಾ. 91ನೇ ಕೀರ್ತನೆ, ಎಡದಲ್ಲಿ 1000 ಬಲದಲ್ಲಿ 10,000 ಜನ ಸತ್ತು ಬಿದ್ದರೂ ನಿನಗೇನೋ ಆಗುತ್ತೆ. ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ, ಎಡದಲ್ಲಿ 1000. ಯೇಸುವೆ, ನಾನು ಊಟ ಮಾಡಿ, ಜೋರಾಗಿ ಹೇಳಿ ಒಂದ್ಸಲ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ, ಬಲಗೈ ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ. ನನ್ನ ಎಡದಲ್ಲಿ 1000, ಬಲಭಾಗದಲ್ಲಿ 10,000 ಜನ ಸತ್ತು ಬಿದ್ದರು, ನನಗೇನು ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಹೇ ಸೈತಾನನೇ, ನಾನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ಕುಟುಂಬ ನನ್ನನ್ನು ಮುಟ್ಟಲು ನಿನಗಾಗುವುದಿಲ್ಲ. ನನ್ನ ಸುತ್ತ ದೇವರು ಬೇಲಿ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಪ್ರೈಸ್ ದ ಲಾರ್ಡ್. ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ. ದೇವರು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ. ಒಂದು ಸಲ ಒಂದು ಹುಡುಗ ಬಂದ. ಅವನು ನನ್ನ ಹತ್ರ ಹೇಳ್ದ, ನಾನು ಒಂದು ಹುಡುಗಿಯನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಾನು ಕೇಳಿದೆ, ಎಷ್ಟು?
ಇಷ್ಟು ಇಲ್ಲ ಬ್ರದರ್ ಇಷ್ಟು ಅಂದ. ನಾಳೆ ಇನ್ನೆಷ್ಟು ಅಷ್ಟೇನಾ? ಇಲ್ಲ ಬ್ರದರ್ ಇಷ್ಟು. ಆಮೇಲೆ ಹೇಳ್ದ ಇನ್ನೆಷ್ಟು ಇಷ್ಟು. ಎಷ್ಟೊತ್ತು ಹಿಡಿತೀಯ ಅಂತ. 5 ನಿಮಿಷ ತನಕ ಸುಸ್ತಾಯ್ತು ಅವನಿಗೆ. ಕೈ ಕೆಳಗೆ ಬಿಟ್ಟ. ಬೈಬಲ್ ಹೇಳುತ್ತೆ ಎಫೆಸಿ 3:18 ದೇವರ ಪ್ರೀತಿಯ ಉದ್ದ ಅಗಲ ಅದು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ. ಇಷ್ಟು ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದ್ರು. 6 hours ಜೀಸಸ್ ಶಿಲ್ಬೆ ಮೇಲೆ ಜೋತಾಡಿದ್ರು. 6 hours 3 ಆಣಿಗಳಲ್ಲಿ ಜೋತಾಡಿದ್ರು. ಅವರ ಶರೀರಕ್ಕೆ 6,666 ಚಾಟಿಯೇಟು. ಅವ್ರ ತಲೆ ಮೇಲೆ ಪೀನಾ ಎಂಬ ಮುಳ್ಳಿನ ಕಿರೀಟ, ಅವರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ತೂತ, ಅವರ ಮುಖದಲ್ಲಿ ಉಗಿತ. ಅಲ್ಲಿಂದ ಒಂದು ಹೇಳಿದ್ರು, ಅವರು ಸಾಯೋ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ರು, ತಂದೆಯೇ ಇವರೇನು ಮಾಡುತ್ತಿರುವರೋ ಇವರ ಅರಿಯರು, ಇವರನ್ನು ಮನ್ನಿಸಿರಿ. ಅಷ್ಟು ಜೀಸಸ್ ನಿನ್ನನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಜೀವ ಕೊಡುವಷ್ಟು ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಜೀಸಸ್ ಬೇಕಾ ಲೋಕ ಬೇಕಾ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡೋದು ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ. ಒಂದು ನಡೆದ ಘಟನೆ, ಸೊಮೇಲಿಯಾದಲ್ಲಿ ಬರ ಬಂತು, ಕ್ಷಾಮ, ಎಲ್ಲ ಗಿಡಗಳು ಒಣಗೋಯ್ತು, ಬಾವಿ ಬತ್ತು ಹೋಯ್ತು, ನದಿಗಳೇ ಖಾಲಿ ಆಯಿತು, ತಿನ್ನಕ್ಕಿಲ್ಲ 15 ವರ್ಷದಿಂದ. ಅಲ್ಲಿ ಬ್ರಿಟನ್ ಸರ್ಕಾರದವರು ಡೈಲಿ ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ನಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿರುವ ಜನರಿಗೆ 1 ಪೌಂಡು ಬ್ರೆಡ್ಡು, 1 ಲೀಟ್ರ್ ಹಾಲು, 1-2 ಲೀಟ್ರು ನೀರು ತಂದು ಕೊಡ್ತಾಯಿದ್ರು. ಆವಾಗ BBC ನ್ಯೂಸ್ನವನು ಅದೆಲ್ಲ ಶೂಟ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದ ಸೊಮೇಲಿಯಾದಲ್ಲಿ. ಆವಾಗ ಅವನು ನೋಡ್ದ, ಒಂದು ಕಡೆ ಒಂದು ಎಲುಬಿನ ಗೂಡು, ಒಂದು ಅಮ್ಮ ತೆಳ್ಳಗಿದ್ದಾಳೆ, ಏನು ತಿನ್ನಕ್ಕೆ ಸಿಗ್ದಂಗೆ ಹಿಂಗಿದ್ದಾಳೆ. ಅವಳ ಮಡಿಲಲ್ಲಿ ಒಂದು ಮಗು, ಆ ಮಗುನೂ ಅಷ್ಟೇ ಒಣಗೋಗಿದೆ, ಹಿಂಗಿದೆ, ಆಕಾಶ ನೋಡ್ತಾ ಕೂತಿದ್ದಾಳೆ. BBC ಅವನು ಕೇಳ್ದ, ಏನಮ್ಮ? ಸರ್, ನೆನ್ನೆಯಿಂದ ಹಾಲು ಬಂದಿಲ್ಲ, ಬ್ರೆಡ್ಡು ಬಂದಿಲ್ಲ, ನೀರು ಬಂದಿಲ್ಲ, ನನ್ನ ಮಗು ಅಳ್ತಾ ಇದೆ, ಒಂದಿಷ್ಟು ನೀರು ಕೊಡೋಣ ಅಂದರೂ ನೀರಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಆಕಾಶ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಈಗ ಬರ್ಬೋದು ಅಂತ. ಇವನು ಒಂಥರ ಆಯಿತು. ಇವನು ದುಡ್ಡು ಇಟ್ಕೊಂಬಂದಿದ್ದಾನೆ, 5 ಸ್ಟಾರ್ ಹೋಟ್ಲಲ್ಲಿದ್ದಾನೆ. ಇವನು ಹೋದ, ಬೆಳಗ್ಗೆ ಬಂದು ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಆ ಸ್ತ್ರೀಯನ್ನು ನೋಡ್ದ, ಮಲಗಿದ್ಲು. ಅವಳು ತನ್ನ ಹೆಬ್ಬಟ್ಟನ್ನು, ಈ ಕಿರುಬೆರಳನ್ನು ಕೊಯ್ದು ಮಗು ಅಳ್ತಾ ಇತ್ತಲ್ಲ, ಮಗುವಿನ ಬಾಯಲ್ಲಿಟ್ಕೊಟ್ಳು. ಆ ಮಗು ಬದುಕೋಕ್ಕೆ ಅದನ್ನು ಚೀಪಕ್ಕೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತು. ಚೀಪಿ ಅಮ್ಮನ ದೇಹದಲ್ಲಿದ್ದ ಒಂದಿಷ್ಟು ರಕ್ತ ಕುಡಿದು ಬಿಡ್ತು. ಮಗು ಬದುಕಿತ್ತು, ತಾಯಿ ಸತ್ತೋಗಿತ್ತು. ಆ ತಾಯಿಗಿಂತ ಮಿಗಿಲಾದ ಪ್ರೀತಿ ಯೇಸು ಶಿಲ್ಬೆಯಿಂದ ತೋರಿಸಿದ್ರು. ಶಿಲ್ಬೆಯ ಮರ, ಗಲಾತಿ 3:13, ಆ ಶಿಲ್ಬೆ ಮರದಲ್ಲಿ ಸತ್ತು ಎಲ್ಲ ಶಾಪದಿಂದ ನನ್ನನ್ನು ನಿನ್ನನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಕೊಟ್ಟರು. ಮರದಿಂದ ಕತೆ ಆರಂಭವಾಗುತ್ತೆ. ಆದಿಕಾಂಡದಲ್ಲಿ ದೇವರೇ ಹೇಳಿದ್ರು, ಆದಾಮ್ ಏವಳರನ್ನ ಕರೆದು, ಈ ಮರದ ಹಣ್ಣನ್ನು ತಿನ್ನಬೇಡಿ. ಆ ಮರದ ಹಣ್ಣನ್ನು ತಿಂದು ಶಾಪ ಬಂತು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿಮೋಚನೆ ಕಾಂಡದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತೀವಿ, ಎಕ್ಸಲೆನ್ಸ್ನಲ್ಲಿ ದೇವರು ಶಾಪದ ಮರ, ಪಾಪ ಮಾಡಿದವರನ್ನು ಅದೇ ಮರದಲ್ಲಿ ಹೊಡೆದು ಕೊಲ್ತಾ ಇದ್ರು. ಆ ಮರ ಹೊಸ ಒಡಂಬಡಿಕೆಯಲ್ಲಿ ಶಿಲುಬೆಯ ಮರ, ನಮ್ಮ ಪಾಪ ಶಾಪವನ್ನು ಒತ್ತುಕೊಂಡ ಮರ. ನಿನ್ನನ್ನು ಯಾರು ಪ್ರೀತಿಸ್ತಾರೆ? ಯೇಸುವಿನಷ್ಟು ಯಾರಾದರೂ ಪ್ರೀತಿ ಮಾಡೋಕ್ಕಿದ್ದಾರ? ಎಷ್ಟೋ ಜನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೊರೋನಾ ಬಂದಾಗ ಮಕ್ಕಳ ಹತ್ರ ಹೋಗಲಿಲ್ಲ. ಗಂಡನಿಗೆ ಕೊರೋನಾ ಬಂದಾಗ ಗಂಡನ ಹತ್ರ ದೂರದಿಂದ ಮಾತಾಡಿಸಿದ್ರು. ಕೆಲವರು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೊರೋನಾ ಬಂದಾಗ ಅವ್ರು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ದಾಗ ದೂರ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಹಿಂಗಂದ್ರು. ಕೊರೋನಾ ಬಂದಾಗ ಪ್ರೀತಿ ಎಷ್ಟು ಅಂತ ಗೊತ್ತಾಯಿತು. ಪ್ರೈಸ್ ದಿ ಲಾರ್ಡ್. ಅದು ಶಿಲುಬೆಯಿಂದ ಯೇಸು ಕೊಟ್ಟ ಪ್ರೀತಿ. ಕಣ್ಮುಚ್ಚಿ ಎದೆ ಮೇಲೆ ಕೈ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಯೇಸು ನಮ್ಮನ್ನು ತುಂಬ ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದು ಶಿಲುಬೆಯ ಪ್ರೀತಿ, ತ್ಯಾಗದ ಚಿಹ್ನೆ, ಶಾಪದ ಮರ, ಆಶೀರ್ವಾದದ ಮರವಾದ ಶಿಲುಬೆ. ಈ ಮರದ ಹಣ್ಣನ್ನು ತಿನ್ನಬೇಡ ಅಂತ ದೇವರು ಹೇಳಿದ್ರು. ತಿಂದು ಶಾಪ ತಂದು ಕೊಟ್ಟ ಮರ ಯೇಸುವಿನ ಮರಣದ ಮೂಲಕ, ಬಲಿದಾನದ ಮೂಲಕ ಆ ಶಾಪದ ಮರ ಆಶೀರ್ವಾದದ ಮರವಾಯಿತು.
ಶಿಲುಬೆಯೇ ನಮ್ಮ ಜಯ ಧ್ವಜವಾಯಿತು. ಶಿಲುಬೆಯಿಂದಲೇ ರಕ್ಷಣೆ ಸಿಕ್ತು. ಜೀವ ಕೊಡುವಷ್ಟು ಯಾರು ಪ್ರೀತಿಸ್ತಾರೆ? ಹೆತ್ತ ತಾಯಿ ನಿನ್ನನ್ನು ಮರೆತರು, ನಾನು ನಿನ್ನನ್ನು ಮರೆಯುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಯೇಸು ಹೇಳಿದರು. ಬೆಟ್ಟಗಳಗಲಿದರು, ಗುಡ್ಡಗಳು ಕದಲಿದರು, ನನ್ನ ಪ್ರೀತಿ ಶಾಶ್ವತ ಯೇಸು ಹೇಳಿದರು. ನಿನ್ನ ಮುಪ್ಪಿನವರೆಗೆ ನಾನಿದ್ದೇನೆ, ನಿನ್ನ ಸಂಗಡ ಭಯಪಡಬೇಡ, ಹೆದರಬೇಡ, ನಾನಿದ್ದೇನೆ ಯೇಸು ಹೇಳಿದರು. ಯುಗದ ಸಮಾಪ್ತಿಯವರೆಗೆ ನಾನಿದ್ದೇನೆ. ನಿನ್ನನ್ನು ಯೇಸು ತುಂಬ ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ನಿನ್ನ ಪಾಪ ಲೆಕ್ಕ ಇಟ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ. ಅಯ್ಯೋ ನಾನು ಪಾಪಿ ಯೇಸುವೆ, ನಿನ್ನನ್ನು ಶಿಲ್ಬೆಗೆ ಏರಿಸಿದ್ದು ನಾನು ಯೇಸುವೆ, ನನ್ನನ್ನು ಕ್ಷಮಿಸು ಯೇಸುವೆ. ಆಕಾಶ ಅವರ ಸಿಂಹಾಸನ, ಭೂಮಿ ಅವರ ಪಾದಪೀಠ. ಮಹಾಮಹಿಮೆಯ ದೇವರು ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯನಾದವರು ನಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ಒಂದು ರೊಟ್ಟಿಯ ರೂಪದಲ್ಲಿ ಇದು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮಂಡಿ ಊರೋಣ, ಮೊಣಕಾಲು ಊರೋಣ, ಎಲ್ಲರೂ ಮೊಣಕಾಲು ಊರೋಣ. ಇದೋ ನಿನಗಾಗಿ ಸತ್ತವನು, ಮೂರನೇ ದಿನ ಜೀವಂತವಾಗಿ ಎದ್ದವನು, ನಾನೇ ಆರೋಗ್ಯದಾಯಕ ಎಂದವನು ಯೇಸು ಒಂದು ರೊಟ್ಟಿಯಾಗಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. गायन संको 29, पान संको 277, पेज नंबर 277. बाप्पा आराधन्तुका, जेसु आराधन्तुका, आत्म्या आराधन्तुका, महिमा त्रिएक देवा. आराधन्तुका, जेसु आराधन्तुका, आत्म्या आराधन्तुका, महिमा त्रिएक देवा. बापा आराधन्तुका, ಯೇಸು आराधन्तुका, ಆಜ್ಞಾ आराधन्तुका, महिमा त्रिएक देवा. स्तुति महिमा बाबा, स्तुति ಮಹಿಮಾ ಯೇಸು, पवित्र महिमा. ಸ್ತುತಿ ಮಹಿಮಾ ಬಾಪ, ಸ್ತುತಿ ಮಹಿಮಾ ಯೇಸು, ಪವಿತ್ರ महिमा. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಕೈ ಬೀಸಿ, Hallelujah. ಎರಡು ಕೈಯನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ. Hallelujah. ಟಚ್ ಲಾರ್ಡ್, Hallelujah. ಬ್ಲೆಸ್ ಲಾರ್ಡ್. Hallelujah. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Sangkartaun devulya deva, tuzaloi undyache roop. Sirkartam devulya deva, tunzaloi undyache roop.
ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ Sirkartam devulya deva Tuza loy mundia cheru तू माझे भितरल्या हांव जातलो तुझे मंदिर तू मुझे भीतर आयल्या हांव जातलो तुझे मंदिर तुझे खातीर हांव जियेता महिमा तुझी हांव गायता महिमा तुझी हांव गायता तुझे खातीर हांव जियेता महिमा तुझी हांव गायता स्तुती महिमा बापाक स्तुती महिमा जेजू पवित्र आत्म्याक महिमा स्तुति महिमा बाबा स्तुति महिमा जेजू पवित्र महिमा हालेलुया या हालेलुया शारदान स्वीकार कर सो हालेलुया तुझ्या मुखार आम्ही आम्ही हालेलुया तुझी आराधना करतो हालेलुया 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 आराधना आराधना जेजू तुका आराधना आराधना जीसस आराधना जेजू तुका आराधना आराधना हालेलुया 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 Hallelujah. Lord Jesus, send your power, Lord. Send your healing power. पूर्वजांनी केले मन्ना जीवित मेळोंक ना तांकां जीवित मेळोंक ना तांकां पूर्वजांनी केले मन्ना जीवित मेळोंक ना तांकां तुका सेवलो तरी एकलो ओय जेजू केन्ना स्मरण देखसो ना तुका सेवलो हरी एकलो केन्ना स्मरण देखसो ना उंड्या वयनाच्या रुपान जियेताय आमचे संगी उंड्या वैनाच्या रूपान जियेताय आमचे संगी आराधन तुका दोन्ही हात तुमचे वयर उबारून जेजू आराधन तुका आत्म्या आराधन तुका आज्ञा आराधन तुका महिमा त्रिएक देव संकट सांगता बापा आराधन तुका आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका आत्म्या आराधन तुका आज्ञा आराधन तुका महिमा त्रिएक देवा महिमा त्रिएक देवा स्तुती महिमा बापा स्तुती महिमा बापा स्तुती महिमा जेजू पवित्र आज्ञा महिमा स्तुति महिमा बाबा स्तुति महिमा जेजू पवित्र आत्म्या महिमा हालेलुया
आमकां हालेलुया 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 Touch the Lord. Send your healing power. Touch. मुझे सांगता मागया मोगळा सुमिया जेजू वडा ताळ्यान मोगळा सुमिया जेजू या युकरिस्तान मुझे खातीर तूं हजर आसाय सुमिया जेजू तुवें सांगली हांव सदां काळ तुमचे सोवे आसतलो ह्या उंड्या रुपी तुजी कूड तुवें आमकां दिल्याय जेजू आयच्या पयल्या दिसा रेतीरींत ह्या आराधनांत तूं म्हाका आपोड जेजू गोड कर जेजू आशिर्वादीत कर जेजू म्हजें उणेपण तुका समर्पिता म्हजी अस्कतकायी तुका समर्पिता जेजू हे रेतेरीक आयिल्ल्या आमकां येवंक जायनातल्या समेस्तचेर तुजें आशिर्वाद देवून येवं दी सुमिया जेजू ह्या आराधनाचे संपूर्ण आशिर्वाद आमकां मेळोवन दी हालेलुया हालेलुया दुनिया हात आमच्यो वयर बरया स्वतंत्रपणे आमी स्तुती करया हालेलुया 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 प्रेज द लॉर्ड Praise the Lord. तुमच्या जाग्यार तुम्ही बसया निर्गमन ग्रंथ 23 निर्गमन ग्रंथ एक्सोडस 23:25 निर्गमन विमोचन कांड 23:25 अशें सांगता तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची घट्ट सांगा तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आनी पोटी तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची हांव तुमच्या कानाचेर हांव तुमच्या उदकाचेर म्हजो आशिर्वाद घालतलो आनी पिडा शिडा तुमचे तावन पयस करतलो तुमच्या देशाच्या स्त्रियांचो गर्भपात जावचो ना तांचे पैकी कोणूच वांजडी उरची ना हांव तुमकां परिपूर्ण आवक दितलो हांव म्हजी भिरांत तुमचे मुखार धाडटलो खंयच्या लोकां मदें तुमी वेतात त्या लोकांक हांव दुस्पटयतलो आनी तुमच्या सर दुस्मनांक पळोवंक लायतलो हालेलुया पळय देवाची बसवण आमकां पेकोवन म्हणजे आमकां गूण करता तुम्ही सर्वेस्परा देवाची मात्र स्तुती करची पहिलो उपदेश खंयचो निजा देवाक मान दी आराधन कर निज देव आमच्या समोर आसा बायबल आमकां सांगता धर्मदूताचे कृत्य 4:12 वड ह्या नांवा शिवाय दुसऱ्या नांवांत आमकां सुटका ना आनी सांपेद्रू म्हणटा जेजूचें नांव तें आज बापान ताकाच उगडापें केलां हांवें तुमकां सांगलें म्हज्या प्रसंगांत उगडापी जाल्ली जणवाय जेजू जीजस इज द विजडम ऑफ द फादर जेजू सांग पावल म्हणटा जेजूक हांवें समजोवच्या खातीर हांव सकड एक वेस्ट म्हूण चिंता ಯೇಸುವನ್ನು ಅರಿತುಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಯೇಸುವನ್ನು ಗಳಿಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಯೇಸುವನ್ನು ನನ್ನನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಎಲ್ಲವನ್ನು ವ್ಯರ್ಥವೆಂದೇ ಎಣಿಸಿದ್ದೀನಿ ಐ ಕನ್ಸಿಡರ್ ಎವ್ರಿಥಿಂಗ್ ಇಸ್ ಎ ವೇಸ್ಟ್ आमी जेजू त्या खातीर तितलो शिकपी जावंक पुरो ताका धर्मशास्त्राची सगळी वळख आसली पूण तो सांगता ते क्षुल्लाका म्हाका क्रिस्त समजो जाय क्रिस्त कळी जाय क्रिस्ता खातीर हांव सकड हांव त्याग करता हांव सकड
पयस करता क्रिस्त म्हाका जाय कित्याक क्रिस्त बापाची जाणवाय तसो सांगता क्रिस्त जावन आसा देवाची जाणवाय त्या खातीर आज सर्वेस्पोर देव आमचे मदें कसो आसा जेजूच्या त्या सक्तेव नांवान बळवोन नांवांत आसा आनी ह्या येवकारिस्तांत आसा त्या खातीर हें उतर आमकां सांगता तुमी सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आमी पळयता परने सोल्ल्यांत सगळ्या तुज्या काळजान सगळ्या तुज्या आत्म्यान सगळ्या तुज्या सक्तेन सगळ्या तुज्या मनान देवाक आराधन कर स्तुती कर सगळ्या काळजान अर्ध्या कुरा न्ही संपूर्ण टोटल 100% देवते बरोवसो बावर्थ 100% नो डाऊट दुबाव ना त्या खातीर सर्वेस्परा देवाक तुमी स्तुती करची स्तुती करतना आराधन करतना तशें उतर आयकतना कितें जाता आनी हांव तुमच्या कानाचेर आशिर्वाद घालता खंयचेर आशिर्वाद घालता आज आमकां तोंडां आसात खावंक जायना काण खावंक जायना डायबिटीज शुगर न्ही BP कितें जायना हांव तुज्या खाणाचेर आज खाणा वरवीं पिडा येता तें काण जायना हें काण जायना पेस्टिसायड घालतात म्हणटा खाणा वरवीं तर आमी जेवतना आमच्या काण आशिर्वाद जाता देवाक आमी आराधन करतना तुमकां उडास आगी नांगी आमी ल्हान आसतना बाब बसतलो माय बसतली सकड सांगाता बसतले हांव आनी बाब मागणें शिकयतलो जेवच्या पयलें आतां जेवच्या पयलें मागण्यांत ना सांगा एक संजेचे मागणें उरलां जाल्यार खंय मलगाड्यांनी उरयल्ली आमची एक ट्रेडिशन म्हण येता सकाळीं मागणें आसलें जेवचे पयलें मागणें आसलें ह्या खाणाचेर आशिर्वाद पयल्या पळया आराधन करतना खाणा वरवीं पिडा येना तुका आशिर्वाद म्हाका आराधन करतना दुसरें उदकाचेर आशिर्वाद थोड्यांक पयलें बरो बिस्लेरी बाटली नातली वाटेरेचे खंयच्या व्हाळाच्या उदकी पियेतले बांयतले उदकी पियेतले आतां उणकर न फिल्टरान घालून पियेल्यार शेळ येता कोंकली येता उदकाचेर आशिर्वाद घालता पळय देवाक हांव आराधन करतना उदकाचेर आशिर्वाद घालता खाणाचेर आशिर्वाद घालता ताजे उपरांत तुमची पिडा शेडा तुमच्या दोन पयस करता तुमी म्हाका आराधन करतना तुमच्या घराण्याचेर गांवाचेर पिडा शेडा येनातल्या बरी हांव पयस करता पिडा आयल्यार हांव तुमकां राखून व्हरता म्हाका उडास आसा पयल्या वेवांत म्हज्या फिरगजीन कोणाक कोरोना येवं ना दुसऱ्या वेवांत 11 जाणांक कोरोना आयले म्हाका आयलें पयल्या वेवांत आनी ताच्या उपरांत दुसऱ्या वेवांत 11 जाणांक आयलें 11 जाणां एकलो बारी सिरियस जालो सुमार 11 लाख पर्यंत ताका पयसो जालो तो सांगतलो ताच्या बोगले नासलेल्यांक पॅक करून वतले सकाळीं आयले बरें उलयतले संजेर मेले आनी गेले कोरोनांत वो सुमार दीस सुमार 1 म्हयनो बरो आस्पतालांत सॉरी एक दीस मागोवंक सांगतलो ताका बैले की कोरोना जालें आनी देवान ते 11 जाणां ती म्हज्या फिरगजीन कोरोनांत ह्या 3 वर्सांनी एकलोय मरोना प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया हांवें एक सांगलें देवाक आमी आराधन करता देवाक पयलो जागो दिता देवा थंय आमी जियेता देव आमकां हात सोडिना त्या खातीर पिडा शिडा तुमचे तावन हांव पयस करतलो आज आमची मारेकार पिडेता कर्गां तावन आमकां देवान पयस करीचे आमच्या भितर खंयची वायरस येतात आमच्या भितरले विश्वे खंयचे स्थितीर आसात आमी नेणाव कोलेस्ट्रॉल फॅट शुगर BP कॅन्सर असली वायरस आसात की थोडे फावटी 4th स्टेज कॅन्सरा पर्यंत डॉक्टराक वैजा कळीत जायना हांव पिडा शिडा पयस करतलो तुमच्या देशाच्या स्त्रियांचो गर्भपात जावचो ना देशाचे स्त्री असो म्हळ्यार कितें तांकां मिसकॅरेज जावचें ना थोडे फावटी भुरग्याची आशा आसता पूण गर्भ रावनात सबार फावटी मुझे कडेन आयिल्ली आसा थोडी 5 गर्भ गेल्ली 8 गर्भ गेल्ली स्त्री आयिल्ली पूण 9व्या फावटी तिका देवान आशिर्वाद केलाय कित्याक बायबल सांगता किर्तन 120:7 गर्भाचे फळ देवान दिवचें दान भुरगीं सर्वेस्पराचें देणें गर्भफलो देवर कोडवा दाना मಕ್ಕಳು देवरा आशिर्वाद गिफ्ट ऑफ द वूम इज गिवन बाय गॉड त्या खातीर आज आमी देवाक आराधन करता आमी चिंतचें दादल्या वरवीं बायले वरवीं देवाचे आशिर्वाद काजारी जिवितान भुरग्याचे देणे नातलेल्यांक गोत्तू कशें भुरग्याचे देणे एक भुरग्याचे आशा तांकां आसा गी म्हणून त्या खातीर कितें करता तुमच्या देशाच्या स्त्रियेचो गर्भपात जावचो ना आनी तांचे पैकी कोणी वांज म्हणली उरची नात वांजटी म्हणली उरची ना म्हाका कळीत आसा थोड्या वर्सां पयलें कुवेटांत एकलो भाव म्हाका मेळ्ळो 18 वर्सां तांकां भुरगीं नातलीं तो येशूंच मागणें आसलें आराधन आसलें म्हजे कडेन म्हणूंक लागलो हांवें सांगलें जेजूक समर्पून माग किर्तन 120:7 तूं माग सद्दां तुमी दोगांय मागा 18 वर्सां उपरांत तांकां देवान भुरगीं दिलीं आतां ताका 2 भुरगीं आतां व्हड जाल्यां तीं देवाक वैजांक असाध्य देवाक असाध्य म्हळ्यार कितेंय ना बावर्तान तूं कितें मागताय तें देव तुका दितलोच त्या खातीर तुज्या उदकाचेर पिडा शिडा तुमच्या तोंड हांव पयस करतलो तुमच्या देशाचो स्त्रियेचो गर्भपात जावचो ना वाजड म्हणली आसची ना हांव तुमकां परिपूर्ण आवको दितलो हांव म्हजी भिरांत तुमचे भितर मुखार घालतलो खंयच्या लोकां मदें तुमी वेता तुमी कोणायकी भियेजय म्हूण ना
जांबरो आज आमच्या पासून अपप्रचार करतात, आमच्या विशयान नाका जाल्यार उलयतात, आमचे पोटी बदला आम घालतात. भियेजय म्हणना, तुम्ही मागण्यांत थीर रावा, देवाच्या उतरांत थीर रावा, भावार्थांत थीर रावा. खंयच्या लोकांमध्ये तुम्ही वेतात त्या लोकांक हांव दुस्पटयतलो आनी तुमच्या सर दुस्मनांक पळोवंक लायतलो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. तर आज जेजू आमकां आपोडता. आमी सकड उबी रावया गाया उडला कारागळिंदा. दुनियांत आमच्या काळजाचे दवरया. उबे रावया बेगी, दुनियांत काळजाचे दवरया. आज आमी ही बसवणी आमकां आज भलायकी हाडटा. दुनियांत काळजाचे दवरा, दोळे दंपया. आज आमचे खातीर तो घायेलो. ह्या कारेजमाच्या दिसांनी ताच्या गायांचो आमी नियाळ करता. कष्ट मरण आमी नियाळ करता. विशेष मापान हे दुखीचे मिस्तेर सोमी गायेलो, कांटेचो मुकुट सांडसिलो. बायबल आमकां सांगता ताच्या गाये वरवीं आमकां गूण जालें, ताच्या गाये वरवीं आमकां बरें जालें. बायबल आमकां सांगता तो आमकां गूण करता. पपसली काळजां तो गूण करता, गायी तांचे बांदता. कीर्तन 140:7-3, Psalm 147:3. He heals the broken hearted, he binds up their wounds. ವಾಸಿ ಮಾಡುವನು ಮುರಿದ ಮನಸ್ಸುಳ್ಳವರನ್ನು ಕಟ್ಟಿ ಗುಣಪಡಿಸುವನು ಅವರ ಗಾಯಗಳನ್ನು. जाणवायचो ग्रंथ 16:12 सांगता ती गुण जाली कसले आल्या पाल्या वरवीं न्ही, लेपा वरवीं न्ही, बगार तुझ्या शब्दा वरवीं. दे वर healed not by herb or politics, it is by the word of God. ಅವರು ಗುಣ ಹೊಂದಿದ್ದು ಗಿಡ ಮೂಲಿಕೆಗಳಿಂದ ಅಲ್ಲ, ಮೆತ್ತಗೆ ಮಾಡುವಂತ ಮುಲಾಮಿನಿಂದ ಅಲ್ಲ, ಅದನ್ನು ಎಲ್ಲವನ್ನು ಸ್ವಸ್ಥವಾಗಿಸುವಂತ ನಿಮ್ಮ ವಾಕ್ಯದಿಂದ. कीर्तन 107:19-20 सांगता ताचे कष्ट आंकांता वेळार तांणी देवाक हाक बोब मारली. देवान ताचे उतर दडून तांकां गूण केले. ही सेंट हिज ವರ್ಡ್ ಅಂಡ್ ಹೀಲ್ಡ್ ದೆಮ್. ಅವರ ಕಷ್ಟ ಸಂಕಟಗಳಲ್ಲಿ ಅವರು ದೇವರಿಗೆ ಮೊರೆ ಇಟ್ಟರು. ದೇವರು ತಮ್ಮ ವಾಕ್ಯವನ್ನು ಕಳುಹಿಸಿ ಅವರನ್ನು ಗುಣಪಡಿಸಿದರು. आज या दिव्यवाणी लयूद्वारे घरा ऐकूनशी बेड्डार असली, अंतुळणार असली, आस्पत्रेंत असली आणि अंगाईलेली तुम्ही येवंक जायनातली तुमच्या कुटुंबाची आशीर्वादी जावं दीत. 38 वर्सां तळे लागी असलेल्या कापुडलो जेजू, मेल्ल्या लाजारा जीव दिलो जेजू, कुरड्या दोळ्या तोंट्या पाय मोन्या कुलो बेऱ्यांक ऐकोचे बरी केले जेजू, नाल्कू दिशा गुण केलो, बागोले स्त्रिये नीट केलो जेजू. आज आमकां हर एकल्यांक आपुडतलो. तेच जेजूच्या नांवान भाऊ गायतना दुनियांत आमच्या काळजाच्या दवरया. आमकां समर्पण दिवया. आमचे गाणे, आमचे मागणे, आमचे विनवणी समर्पण दिवन काळजांत तावन सोमिया म्हाका गूण कर, सोमिया म्हाका नितळ कर, सोमिया म्हाका अभिषेक कर म्हण आमी मागया. ಗಾಯವುಳ್ಳ ಕರಗಳಿಂದ ನನ್ನ ಒಮ್ಮೆ ಮುಟ್ಟು ದೇವಾ, ನಿಮ್ಮ ಸೌಖ್ಯ ಕೊಡುವ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಗುಣಪಡಿಸು ಯೇಸುವೇ, ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸು. जेजू म्हाका गूण कर. तुमचे मागणे केवळ जावन जेजू म्हाका आपोडू, जेजू म्हाका गूण कर म्हण तुमी मागया. मौन पडी. ಗಾಯವುಳ್ಳ ಕರಗಳಿಂದ ನನ್ನ ಒಮ್ಮೆ ಮುಟ್ಟು ದೇವಾ, ನಿಮ್ಮ ಸೌಖ್ಯ ಕೊಡುವ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಗುಣಪಡಿಸು ಯೇಸುವೇ, ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸು ಯೇಸುವೇ. ಗಾಯವುಳ್ಳ ಗುರುಗಳಿಂದ ನನ್ನ ಒಮ್ಮೆ ಮುಟ್ಟು ದೇವಾ, ನಿಮ್ಮ ಸೌಖ್ಯ ಕೊಡುವ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಗುಣಪಡಿಸಿ ಯೇಸುವೇ, ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸಿ. ಕುಷ್ಠರೋಗಿಯ ಸೌಖ್ಯ ಕೊಟ್ಟವರೇ, ನನ್ನನ್ನು ಇವತ್ತು ಸ್ಪರ್ಶಿಸಿ ಮುಟ್ಟಿರಿ ಯೇಸುವೆ. ಯೇಸುವೆ, ನನ್ನನ್ನು ನೀವು ಮುಟ್ಟಲು ನನ್ನ ರೋಗವು ಬಿಟ್ಟು ಹೋಗುವುದು. ಯೇಸುವೆ, ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸಿ ಯೇಸುವೆ. ಕುಷ್ಠರೋಗಿಯ ಮುಟ್ಟಿ ಸೌಖ್ಯ ಕೊಟ್ಟವರೇ, ನನ್ನನ್ನು ಮುಟ್ಟುವೊಮ್ಮೆ ಸೌಖ್ಯದಾಯಕ. ಕುಷ್ಠರೋಗಿಯ ಮುಟ್ಟಿ
ಅನುಗ್ರಹಿಸು ಗಾಯವುಳ್ಳ ಕರಗಳಿಂದ ನನ್ನ ಒಮ್ಮೆ ಮುಟ್ಟು ದೇವಾ ನಿನ್ನ ಸೌಖ್ಯ ಕೊಡುವ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಗುಣಪಡಿಸು ಯೇಸುವೇ ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸು ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಪಾಪವೇ ರೋಗವಾಗಿ ಕಾಡಿದೆ येसुवे खंडीर बदुकू दुखा मुझी जिरोवन गेल्या आता हे जिवीत फातकावर मी पिड्ड्यार जालो जेजू म्हाका बक्षी जेजू मुझी दुखा पोस जेजू म्हाका गोड कर जेजू म्हण आमी मागया ನನ್ನ ಪಾಪವೇ ರೋಗವಾಗಿ ಕಾಡಿದೆ ಕಣ್ಣೀರ ಬಾಳು ಸಾಕಾಗಿದೆ ನನ್ನ ರೋಗವಾಗಿ ಕಾಡಿದೆ ಕಣ್ಣೀರ ಬಾಳು ಸಾಕಾಗಿದೆ ದೇವ ನನ್ನ ಕ್ಷಮಿಸು ನೀ ಹರಸು ಕಮ್ಮನಿ ನೀವರಸು ದೇವ ನನ್ನ ಕ್ಷಮಿಸು ನೀ ಹರಸು ಕಮ್ಮನಿ ನೀವರಸು ಯೇಸುವೇ ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸು दुनिया तुमच्या वयर उबारून दुनिया हात वयर उबारया दुनिया हात वयर उबारा मुट्टू देवा त्या कुर्साक तुम्ही पळय येवकरिस्ता तुम्ही पळया सौख्य ताच्या दयेने आमकां कोण जाता ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನ್ನನ್ನು ಗುಣಪಡಿಸು ಯೇಸುವೇ ಸೌಖ್ಯವ ಅನುಗ್ರಹಿಸು हालेलुया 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 बडतणे नोडू सुद्धा नोडू सुद्धा येशू ख्रिस्ताच्या नावानं आणि जमलेल्या समेच्या आशीर्वादाने तुझ्या या जागी निक्षेपाचे जे किती बनता येते बनता हालेलुया सोडायचा हो सली स्वर्थ प्रकट कर स्वर्थ प्रकट कर मार्ग समाज सोडवावा स्वर पिडेस्ता गोंड जातली शेत तुझ्या नावात पिडेस्ता गोंड दिव्यवाणी लाईव्ह मोरी बाजाई कोची या पिडेच्या एक कुटुंबाचे शेत असलेल्या जमेच्या तुमचे दोन्ही हात तुमच्या तकलेचे दवरा तकलेचे सकट दोन्ही हात तुमच्या तकलेचे दवरा दोळे दंप आता या जाक आगमेन शेणावन तुमच्या गतेर वांजेल रजाराच्या मागण्या करतले सगळ्यांच्या वयर आगमेन शेणात हात काडचे म्हणना तुमच्या तकलेतावन पायापर्यंत शरीर विश्वे जेजूक समर्पण दिया तुमची तकले भितर पिडा शिडा कळी तुमकां कळीत आसा तुमचे तकले रात धरता तुमच्या पतीचेर भुरग्यांचेर हांगा कोण येवना ती गांवांत परगांवांत आसात ह्या पयशेल्या गांवांत शिकोन आसात त्या भुरग्यां खातीर तुमी मागा आतां हांगा असले हर एकल्यांचेर हांगा केवळ आमी स्तुती करतले हांव ह्या स्तुती करतना आगमेन शेणयतले तुमी स्तुती कर मागचे हालेलुया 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 ಶಕ್ತಿಯಿಂದ ದೇವರ ಶಕ್ತಿ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಸೌಖ್ಯದ ಶಕ್ತಿ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಒಡೆದಳೆ ಒಡೆ ಶಬ್ದಾನ जेजू तुझ्या नावानं आशीर्वाद बेसा वळून एका व्यक्तीचेर आशीर्वाद वळून नितळ उदक आमी शिवरतलो म्हणून तुम्ही नितळ जातले आता पिडे शिडेता ती नितळ जावन येता पुढे मेल्ला जरा जीव दिलोय कुरड्या दोड्या स्वार्थ आम्ही प्रकट केल्या ती स्वार्थ बेस्टेज फाटी वसना रीती जाऊन फाटी वसना या लोकांचेर फिरकस कुटुंबाचेर हांगा ती सलच्या 4 दिसाच्या रेतरीचेर हे दिव्यवाणी लाईव्ह युट्यूबार अंतुळणार जावन पळयतात आस्पत्रेत जावन पळयतात गांवांत परगांवांत पळयतात त्या भुरग्यांक तूं आपूण जेजू एक हांगा आमकां ते सावान धाडलेली व्हॉट्सअप ईमेल फेसबुकाचेर ही रेतेर आसा म्हण आयकून ते सावान धाडलेल्या हर एक बेसांव घाल
हर एक वाड्याचेर आशीर्वाद घाला विशेष बाबान हर एक कुटुंबाचेर हर एक व्यक्तीचेर आशीर्वाद हांगायलेल्या भुरग्याच्यो कुडीक असले पिडा आशिडा अंते बंदपस बंद ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ರೋಗಗಳು ಬಾಧೆಗಳು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಲಿ ಎಲ್ಲ ತಲೆಮುಡಿಯಿಂದ ಬಾಧೆಗಳು ಶಕ್ತಿಗಳು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಲಿ ಶಕ್ತಿಗಳು ಬಿಡುಗಡೆ ಸಿಗಲಿ ಟಚ್ ಬ್ಲೆಸ್ them Lord heal them Lord pour upon them Lord ಹರಿ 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 हालेलुया हालेलुया अर्गान शेजू गुलाम जेजू महिमा शेजू हालेलुया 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 Thank you Jesus for touching them blessing them healing them Lord Hallelujah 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 दुनिया तुमच्या काळजाच्या द्वारा एक गडी भर दोळे दांपोवन मौनपणी मागा जेजूची सकत तुमच्या कुडी भितर वाडलेली पवित्र आत्म्याची सकत देवून आयलेली मौनपणी Edewada Sacramenta. Edewada Sacramenta. Sashtanamam karuya. Urviryatya rupa badla. सर्वन्वेच्या अस्कत्वेश्व्यान भावार्थाचे बळदिव्या जसे बापा तसे पुत्र उल्हासाने स्तुती Sasna eka thalya harshita tuga dogaincha spirita samasami navarta Amen प्रार्थूया हे देवाविषयी सक्रामेंता काल तुझे कष्टाचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुझे सोडवणेचो फळ सदांच आमचे दय आमी भोगा सारको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर जो जियेताय आनी राज्य करताय ससनाच्या ससना Amen. दयक बसा मिसाचें बलिदान आतां आरंभ जाता आनी 6:30 वरार आमचे रितीरेचे कार्यक्रम संपता मिसा वेळार प्रसंग वा शर्मा वाचचो ना देखून दयकन मिसाच्या बलिदानाक रावा आनी फाल्यां रितीरे वेळार तुमकां मोदें कोण्याक भायर वचूंक जाय वॉशरूमा वचूंक जाय उदक पिवंक जाय तुमी वचून पाटी म्हणजे मोदें विराम म्हूण ना ब्रेक म्हूण खंयचेंय ना तुमच्या गरजे प्रमाणे तुमी भायर वचून पाटी येवचें मिसाच्या बलिदानाक आमकां साहित्य करया आनी ह्या रेतिऱ्याच्या पयल्या दिसाच्या अकरेक पवित्र येवकारिस्तान वांटेली जावन येवकारिस्त सेवन जेजूचे आशिर्वाद घेवन आमी घरा वयचे मिसाक आमी मौनपणी तयार जावया आसा काडटा फाल्यां सकाळीं 9 ते 12 पर्यंत फादर फ्रँकलिन ब्रदर टी के जॉर्ज
प्रो लायफ मंजुळा संजेर येता फाल्यांच्या टॉकाक पुरवांतावन मेळटा हे दोगी आनी आमचे हेर पंगडाचे तुमकां कावन्सिलिंगाक वा तुमकां येवन मागणें करीचे जाता आनी तांकां तुमी येवन मेळयेत फोन करून आयल्यार बरें ना जाल्यार 9 ते 12 पर्यंत ते फादर ऑल्विनाच्या ऑफिसांत वा आमच्या ऑफिसांत हांगासर मेळटले. प्रवेश गीत कव्या पान संको 284 284 284. शुभाव भयणीनो रितीरीच्या मिसाक अर्गा मिसांव दिल्यान जश मानोरोना इवन डिसोजा दड्डी हितलो वाडो आनी तशेंच नाही दोड तुमची सर्वांची त्या समर्पण ह्या मिसाच्या बलिदाना वेळार ह्या रेतेरेक 3 दीस जिंकोवन येता तुमच्या कुटुंबा खातीर आमी विशेष मापान मागतले. हांव बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमच्या सुमया जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आनी पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसो. म्हज्या भाव भयणीनो ह्या पवित्र रितींत फावो ते बरी वांटो घेवच्या खातीर आमची पातकां वळखून घेवया. आमी पातकी आनी हस्कत म्हळ्यार वळखून सांगाता म्हणया. हांव पातकी सर पदवेदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव उसरावन सांगता. मनान चिंतून तोंडान उसरून वायट आदरून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यान हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो भोव व्हड अपराध. ह्या बसोत भगवन सदांच संवकार मरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनाती करात म्हूण प्रार्थून मागता. सर पदवेदार देव आमची काकोळट करो आनी आमची पातकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. सुमिया काक्लूत देवा आमच्या तारोका आमची काळजां बदल आनी आमची मनां सर्गीच्या शिकवणेन उजवाडाय.
हे पुरी प्राचिता काळाचे त्यागी जिवीत आमकां सुफळ जायशें कर. हे आमी मागता आमच्या सुमया तुजे पुता जेजू क्रिस्ता वरवीं. तो करो देव तुजे सुवे पवित्र एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. लेविताच्या पुस्तकांतले वाचप. सरेस्परान मोयजेक म्हळें, इस्रायेलाचे सगळे सभे कडेन उलोवन तांकां अशें सांग, पवित्र जाया कित्याक हांव सरेस्पर तुमचो देव पवित्र. चोरी नाकात, तुमच्या पेल्याक फटय नाकात वा फसय नाकात, म्हज्या नांवान सपूत घेवन फटसाक सांगनाकात आनी अशें तुमच्या देवाचें नांव बेस्ट करी नाकात. हांव तो सरेस्पर. तुज्या पेल्याचें शोशण करी नाका वा ताच्यो वस्तू लुटी नाका. कामेलाची माजुरी दिवंक सकाळ पर्यंत पाटी घाली नाका. बेऱ्याचेर सिराप घाली नाका आनी आदलेचे वाटेर आडकाळ घाली नाका. तुवें तुज्या देवाक भियोन चलोवंक जाय. हांव तो सरेस्पर. तुमी न्याय निर्णय करतना आनी तीन चला नाकात. अस्कत असलेल्यांक पक्षपात दाखयनाकात वा ग्रेस्तांक भियेनाकात. नितीन तुमी तुमच्या पेल्याचे न्याय निर्णय करूंक जाय. तुमच्या लोकां मदें फटखबर सांगून भोंवनाकात. तुमच्या पेल्याचो जीव रिस्केर घालिनाकात. तुमच्या काळजान तुज्या भावाचो द्वेश करिनाका. तुज्या पेल्याची सूख उक्तान दाखोवन दी. हे परी तूं ताका लागून अपराध ववंचो नाय. तुज्या सुलोकाच्या भुरग्याचे फारीकपण घेनाका आनी ताचे विरोध काळजांत राग दवरिनाका. तूं जो करताय तसो तुज्या पेल्याचोय मोग कर. हांव तो सरेस्पर. देवाचे उतार हे सुनिया तुझे उतर जीवी दिता. जिवेता वाट म्हजी उसवाडयता. धैर्य दिता, बळ दिता, सदां बाळता. जिवीत म्हजे सफळ करता. उलय समया उलय, ऐकाता साकर तुजो. सलय म्हाका सलय, जावन आसाय आसरो म्हजो. उलय सोम्या उलय, ऐकाता साकर तुजो. सलय म्हाका सलय, जावन आसाय आसरो म्हजो. सोम्या तुजें उतर जिवीताचो. आत्मिकतान म्हजी तांबाशी कर. कुरपे जर ती तुजे थंय पावासर. हात धर म्हाका सांबाळ तंवर. उलय सोम्या उलय, ऐकाता साकर तुजो. सलय म्हाका सलय, जावन आसाय आसरो म्हजो.
पळया ऐन वेळ ओसुतो सोडूनसो दीस ओसुतो वंदन तुका क्रिस्ता महिमे बरे राया वंदन तुका क्रिस्ता महिमे बरे राया सर्वेस्पोर तुमचे सोवय आसो तुमचे सोवे आसो मातेवा प्रमाणे जेसू ख्रिस्तची शुभवार्ता महिमा तुका सुम्या जेजू आपल्या शिसा लागीं म्हणा लागलो मनशा पोत सगळ्या देवदूता सांगाता आपले महिमेन येताच आपले वैभवाच्या सिंहासनार बसतलो आनी सुमेस्त परसां ताचे समोर समोसतल्यो आनी गवळी बोकऱ्यांक थावन वेगळी करता तशें सुमेस्त मनशांक एकामेका तो वेगळी करतलो बोकऱ्यांक आपल्या उजव्याक आनी बोकड्यांक आपल्या दाव्याक तो रावयतलो उपरांत उजव्याक आसल्ल्यांक राय म्हणटालो येया तुमी म्हज्या बापाचो आशिर्वाद घेतल्यानो संवसाराच्या आरंभ थावन तुमकां म्हण तयार करून दवरता तें राज्य तुमचें दायज करून घेया कित्याक हांव भुकेल्लो आनी तुमी म्हाका खावंक दिलें हांव ताणेल्लो आनी तुमी म्हाका पियोंक दिलें हांव परको आसुल्लो आनी तुमी म्हाका तुमच्या घरांनी आसरो दिलो हांव उक्तो आसुल्लो आनी तुमी म्हाका न्हेसोवंक दिलें हांव पिडेंत आसुल्लो आनी तुमी म्हजी जतन घेतली बंदेंत आसुल्लो आनी तुमी म्हाका पळोवंक आयल्यात तवळ ते भगवंत ताका जाप दिवन म्हणटाले केदाळा सुमया आमी तुका भुकेल्लो देखलो आनी तुका आमी खावंक दिल्लें केदाळा तुका ताणेल्लो पळयल्लो आनी तुका आमी पियोंक दिल्लें केदाळा आमी तुका परको आसुल्लो आनी उक्तो आसुल्लो देखलो आनी तुका आमी आसरो आनी न्हेसोवंक दिल्लें केदाळा आमी तुका पेडेस्त आनी बंदेंत आसुल्लो देखलो आनी तुका आमी भेट दिल्ली तवळ राय तांकां जाप दिवन म्हणटालो सदस हांव तुमकां सांगता जें कितें तुमी ह्या म्हज्या अतिलणा भावा मदल्या एकल्याक केलें तें म्हाकाच तुमी केलें उपरांत आपल्या धाव्याक आसल्ल्याक तो म्हणटालो वसा म्हज्या तोळ्यांत मुखले श्राप पडल्यानो देवसराक आनी ताच्या दुतांक तयार केल्ल्या ससनाच्या उज्यांत कित्याक हांव भुकेल्लो आनी तुमी म्हाका खावंक दिलें ना हांव ताणेल्लो आनी तुमी म्हाका पियोंक दिलें ना हांव पारको आसुल्लो आनी तुमी म्हाका आसरो दिलो ना पिडेस्त आनी बंदेंत आसुल्लो आनी तुमी म्हाका पळोवंक आयले नात तवळ तेय ताचे लागीं विचारतले केदाळा सुमया आमी तुका भुकेल्लो वा ताणेल्लो देखलो पारको वा पिडेस्त वा बंदेंत आसुल्लो पळयल्लो आनी आमी तुजे कुमकेक येवंक ना आनी राय तांकां जाप दिवन म्हणटालो सतस हांव तुमकां सांगता जें कितें तुमी ह्या म्हज्या अतिलणा भावा मदल्या एकल्याक केलें ना तें म्हाकाच तुमी केलें ना आनी हे वेतले ससनाच्या केस्तीक पूण भगवंत वेतले ससनाच्या जिविताक देवाचें उतर हें वदणी तुका क्रिस्ता
तुमच्या भाव भयणीन म्हज्या आनी तुमच्या बलिदाना सर पदवेदार देव बापा मानता तसलें जावं म्हूण मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी मैमेक आमच्या नाक्या पवित्र सभेच्या आदाराक सर्वेस्पर मानून घे. दयाळ बापा भोगतेपणी आमी तुका भेटयता तें बलिदान तुका मानो. तशे वरवीं आमची जिणी पवित्र जाव आनी आमच्या पातकाची माफी आमकां मेळूं हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. तुमच्या सवे आसूं. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परात उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया. वय अशा आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदारांनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व तय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिनवासूंक फावो. हो कैदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो. नवे करूंक आमची मनां शुद्ध करूंक आमची काळजां फावो करताय आमकां भुरग्यांक तुज्या हो नवो काळ सडवणेसो. आमच्यो वंदवण्यो धामून तुजी साखरी करून निर्लोभी काळजान भरताय तूं आमकां नव्या बोळान. सरतेल्या वस्तूंक फावो ते मोल दिवन सरानान तसल्या वस्तूंचेर दवरूंक आमची काळजां बापायच्या मोगान शिकयताय तूं आमकां. देखून सगळ्या दुतां भोगतां सांगाती तुजी स्तुती करून निरंतरी दिनवशी काळजात आमी गायता. पवित्र दरबारांचो सर्वेस्पर तूं सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान. सर्गी तुकाचे सर्गी तुकाचे सर्गी तुका जय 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 सर्गी तुकाचे. सर्वेस्पराची नावी येता ताका जय. सर्गी तुका जय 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 सर्गी तुका जय. बापा कोरोसू तूं पवित्र तुळसू सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुमी जेजू क्रिस्ताची कोडू आनी रगत आपलेच कुशेन कसमरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिनवासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी सुबे घेयात आनी कायात ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पोवची. तेच बरी जेवण जातास ताणें काल्स घेतली तुका नव्यान धीन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी सुमीर घेयात आनी हांतलें पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी ससनी कराराचें हें रगत पातकांचें मोगसाणें मेळच्याक तुमचे पासत आनी सुमेस्त मनशा पासत तें वारावतलें हें म्हज्या उगडासाक करात. बवडतसो घुट पर गोटुया जेजू मेलो जेजू जीवन जालो
जेजून उब्या बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणे उगडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी ही सडवणेची काल्स तुका समर्पित हांव तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतेल्या आमा सुमेस्तांक पवित्रत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता सर्वेस्परा अख्ख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उगडास कर आणि फ्रांसीस आमच्या बागेवन बापा जराल्ड आमच्या गोळे बापा आणि सगळ्या येसकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय पुनर्जीवनपणाचो भरोसो धरून मेल्ल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकळूत कर तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ले सुमेस्तांक तुजे परसळीत मुखामोळ पळोवंक फावो कर आम्हा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागता अहंकार मरये देवाचे माये संगती भगवान धर्मदता आणि सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्या जेजू वरवीं त्या जेजू सांगता त्या जेजूत पवित्रत्म्याच्या एकपणान सर्वोद्वेदार बापा सर्वंद देव वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सोडवंदाची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन धीर घेवन प्रार्थुया आमच्या बापा सर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां तळणेन पडोवन दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार सर्वेस्परा सर वायटांतली आमकां निवार दये करून ह्या जिवितांत सवस्थकाय आमकां दी सर्गीचें भाग आनी आमच्या सोडवंदारा जेजू क्रिस्ताचें येणें बरोवशा नत्रेकतेल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतली सुटय आनी सर आंकांतांतली वाटाय सोमिया जेजू क्रिस्त तुवें तुज्या धर्मदुतांक म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुज्या कुशा प्रमाणे तिका शांती दी आनी कोडान सांबाळ तुजी येताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक सोमियाचे शांती सदां काल तुमचे सभे आसो एकामेका शांती दियात देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दे ही देवाची शेळी संसाराचें पाप काडटा ती ह्या शेळयेच्या जिवनाका पयल्यान ती सुभागी तुवें म्हजे भितर बाब म्हाका फोवना पूण जे उतरांस म्हाका भलायकी मेळटा क्रिस्ताची कूड आनी रगत म्हाका ससनाच्या जिविताक सांबाळूं पेज नंबर 142 142 ನಿಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಾಸೆ
आमच्या काळजान जेजू आयलाय गडीभर मौन रावन आमी ताका आराधन करया. तुया खाकुळदारा बापा, ह्या संस्कारा वरवीं आमच्या आत्म्याक तशेंच कुडीक भलायकी दी आनी कुडी आत्म्याच्या सयत आमची सोडवण कर. हे बरी तुजो जैते वन मोगो ससनाक व्हरनोको आमकां फावो जाव म्हूण मागताव तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस पर तुमचे सवे आसूं, तुमच्या सवे आसूं आनी सर्पद्वीदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालू. वचून या क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडता. देवाचे उपकार. मोगाच्या भाव भयणीनो, थोड्या कळोवणी आमच्या टिमांत हांव न्हू वाचपां वाचचें न्ही, तांतू किर्तनी तुमी वाचचें. उद्गार याजाक आमी वाचतले हांव. तशेंच आमचें टिमाची MP3 तुमकां हांगा उजव्या कुशीक म्हज्या भायर स्टॉल आसा. ब्रदरान बरयलीं कंतारां सकट तुमकां MP3 100 रुपयांक 4 तुमकां MP3 मेळटली. ते ताच्या मिसावांक आदार जातले. तशेंच तुमी बूक घेतल्यात, त्या बुकांत कोणें जे मोल फावीत करूं ना, स्टॉलांत तुमी ताचें मोल फावीत करीचें म्हूण तुमच्या लागीं हांव विनंती करतां. तशेंच पेन ड्रायव्ह आसात आमची कोंकणी भाशेंत आनी थंय थोड्यो आसात त्यो तुमी 16 GB त्यो तुमी घेवयेत तांतू ब्रदराची. आनी ह्या बुकांतलीं कंतारां तांतू आसात. तशेंच दुंदुगारा मागा आमच्या मुवी खातीर मागोवंक आमी हँड बिल केलां. तें हँड बिल तुमकां दितली. ह्या मुवी 35% आमी शूट केल्या. जेजूची मोलां, जेजूची अजापां आनी जेजूची सुवार्ता व्हडल्या स्क्रिनार घालची ब्रदराची आशा. आनी ह्या संवसारांत कुटुंबाच्या मोला विशान ताच्या विशान त्या खातीर आमकां गरजेचें मागणें डिसेंबर म्हयन्यांत आमी ती मोकळी करतले व्हडल्या थिएटरांनी. त्या खातीर तुमकां मागोवंक हांव उलो दितां. फाल्यां तुमी इल्ले विग्गी आयल्यार बरें, आमी चड कंतारांक घेवया. 3 वरांक आयल्यार आमकां चड टायम मेळना. जी कोण घरा आसात पुरसोत आसा तुमी 2:30 वरांक आयल्यार आमी कंतारां विग्गी सुरू करता. एक कण तेर्स म्हणून डिवायन मर्सी तेर्स म्हणून इल्ली चड कंतारां आमी गावंक आमकां कारण जातलें. त्या खातीर फाल्यां तुमी येया आनी उरलेल्यांक फाल्यां दिसा कुमसाराक आमी तयाराय करतले. हांव पुरवाय तयाराय करतले. हांव एक सुटावें कुमसार जावंक आमकां फाल्यांचो दीस अवकाश आसतलो. कुमसारां पोरवां बुधवारा दीस कुमसारां आसतलीं. ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ ನಾಳೆ ಮಂಜುಳಾ ಬರ್ತಾರೆ. ಹೆಣ್ಮಕ್ಳದ್ದು ಯಾವುದಾದ್ರೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದ್ದರೆ ಲವ್ ಕೇಸು ಅದು ಇದು ಏನಾದ್ರು ಇರುತ್ತಲ್ಲ ನಮಗೆ, ಅಂಥವರೆಲ್ಲ ನಾಳೆ ಬರ್ಬೋದು. ಸಮಸ್ಯೆಗಳು, ಮಾಟಮಂತ್ರ ಎಂಬ ಮೂಢನಂಬಿಕೆಗಳು, ಮಾಟಮಂತ್ರ ಇದೆ, ದೋಷ ಇದೆ, ನಾಗದೋಷ ಇದೆ, ಇಂಥದ್ದೆಲ್ಲ ತಲೆಗೆ ಇರುತ್ತೆ. ಅದೆಲ್ಲವನ್ನು ತೆಗೆದಾಕ್ಬೋದು. ನಾಳೆ ದೆವ್ವ ಪೀಡೆಗಳಿಂದ ಬಿಡುಗಡೆ ಪ್ರೇಯರ್ ಇರುತ್ತೆ. ನಾಳೆ 9:30 12 ಗಂಟೆ ತನಕ ನಾವು ಕೂತಿರ್ತೀವಿ. ವಿಲಿಯಂ ಬ್ರದರ್, ಫಾದರ್, ನಾನು, ಮಂಜುಳಾ ಇರ್ತೀವಿ. ಭೇಟಿಯಾಗಿ ಜಯ ಕೊಡುವ ದೇವರಿಗೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಸ್ತೋತ್ರ. ಜೀವ ನೀಡುವ ಯೇಸುರಾಜರಿಗೆ ಜೀವಮಾನವೆಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರ. ಜಯ ಕೊಡುವ ದೇವರಿಗೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಸ್ತೋತ್ರ. ಜೀವ ನೀಡುವ ಯೇಸುರಾಜರಿಗೆ
ಕೋಟಿ ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ನೀಡುವ ಯೇಸು ರಾಜರಿಗೆ ಜೀವಮಾನವೆಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರ मोगळ पुत्र सोवे अंगवार मरे आशीर्वाद दिव आमकां भगन कुसजे गुरुवेन देवर आमकां आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. ನಾಳೆ ಒಂದು ನಿಮಿಷ, ನೀವು ಮಾತ್ರ ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀರೋ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ಸ್ವರ್ಗಕ್ಕೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀರಾ? ದಿವ್ಯವಾಣಿ